मन तो नहीं मानत गा। कैसे करूँ? अस्पताल फोन लगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ सर, रोको स्पीकिंग, जामली, विलेज जामली। हाँ सर, हमारे घर से जो लटर पटर केस गए थे, क्या हुआ सर? अरे। नॉर्मल है का? लइका आईसीयू में? आईसीयू फाइसू मत रखो सर, हमारा फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे ना सर, जम थोड़े जाएगा। नहीं सर, उसको नॉर्मल टेम्परेचर में डालेंगे। हाँ, छट्ठी में आबे न सर। 15 अगस्त हो गए, नहीं पेटी पेटी माढ़े रहतिस। नर्स मन के जान, एक पेटी नर्स, नहीं, दू दी ठन मार ली सा, ज्यादा नशा हो जाए, एक सूजी के लगे या तीन सूजी लगा दी, अउ का है? हाँ, तोला बडवाइजर के बियर पियहूँ सर, ओके। हाँ, हाँ, thank you, डॉक्टरिन भौजी ला I love you कह देबे। अरे! ये साले डॉक्टर मोला बकत हे, साले कौन पागल बोल रहा है? आथे रे। आवत हे गा? हाँ, हाँ। गिर गया। बाप रे। हाँ, हाँ, खुशी रहो, खुशी रहो। काय रहो? खुशी रहा कहे रे। खुशी रहो? हाँ, हाँ। काय खुशी रहूंगा, हैं? दिन भर के काम बुता करई में गोड़ हाथ पिरा जाथे एकदम, हाँ ना? यो, आए और रिसाय शुरू हो गए। अरे घर में तो नौकर लगाए हो। नौकर लगा है? हाँ? तो नौकर ह दई, 3 दिन आथे, 4 दिन नहीं आवत हे, है ना? सब काम बुता ल मैं करत हो, पैसा जो के लो हा। रा ले नौकर लान धर, ओकर मजा मैं बताऊं। ऐसे कर मोंगरा, मैं है ना थक थुक का काम, चाय वाय पिलाते का कथों वो। ओहो गा, अब भी बर्तन उला सब बोला मांज के रखे हो एकदम। हाँ, जानथस ना कितना मया करथों तोर से, तोर हाथ के चाय पीथों त मोला बना ला। भारी मया करथस। ले ना, ला ना वो चाय। ओती पंचायत तनी आबे, ओती किटिर काटर, एती घर तनी आबे, एक बाइक सुने लागथे। काय करूं, कैसे करूं मोला? अरे ला ना वो। अरे ला ना रे। एती ला। फेर कहाँ चल दिस हे हमर घर के सुड़गुड़ी। आओ। हेलो। एती ला। इधर। अउ कुछु नहीं मिली तोला रे? अभी तो मांजे हो केहेंव गा बर्तन उला सब ला। ई हाबे में पीबे पी, नहीं पीना है तो जाओ तहन। तोर दिमाग ह कहाँ रथे कत? हाँ, मोर दिमाग ह घुटना में हाबे। तोरे हाबे एदे आघू में। ले भाई, पियत हों चुपे चाप रहा। इसने चाय बना। कैसी? अच्छा है ना? पचर रहा। का के? अरे नी सुहात हे के वो? हाँ, अभी काला सुहाई दई तोला, हाँ ना। हाँ, नवा नवा आ रहे हो या, नवा नवा आ रहे हो तान एकदम, हाँ ना, चाट के ही चाला पियत रहिस हे। अच्छा नहीं रहा है तो बोले, अच्छा है, मस्त है, मस्त बनात हस रे, काहे के कहा है, हैं? और अभी नी सुहात हे। बन भैंसा नहीं तो। देखे, आनी बानी मत करे मोला, एती आ तो। का होगे? तोला आज का होगे? काबर रिसास मोर बर तेला बता। त रिसाहूं नहीं है? हाँ। आओ ना, इतना उतना झन आबे, लेडीज मन ह, सब झन गांव देहात के, सब झन ह मइके जावत हे, घूमे ल जावत हे। सरी ओ मीना बाजार लगे छुरा में, उमे जात हे। अरे काम बुता पड़े हे, जानत हस ना ते। काम बुता करे हे का? काम बुता सबर दिन करे के हरे गा, एक घूमे फिरे लेगतेस तब तो। ले, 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 लेगहूं, लेगहूं। त काय कहत हस, कुछु बताबे वो? का का सुनबे? हाँ, हाँ। लेना हे सौदा हजार, मोला ले चल ना छुरा बजार। तहूं जाबे गा, महूं जाहूं ना। अच्छा। तहूं जाबे गा, महूं जाहूं ना। लेना हे सौदा हजार। कैसे? तोला ले चलहूं छुरा बजार। अच्छा। अजी लेना हे सौदा हजार, तोला ले चलहूं छुरा बजार। तहूं जाबे वो महूं जाहूं ना। सुन, तहूं जाबे या महूं जाहूं ना। अच्छा। तहूं जाबे जी महूं जाहूं ना। तहूं जाबे रे महूं जाहूं ना। पैरी तोरो पैजन कमर करे धनिया, करे बर हनिया तो करे बर हरवा। कान बरे नथनी का कान बरे फूल, कौन बरे देहो रानी बेली के झूल। नवा कतन के हार सुता के हार, तोर बरे रे हो रानी नौ लखिया हार। नवा कतन के हार सुता के हार, तोर बरे ले हो रानी नौ लखिया हार। तोला लेना सौदा हजार, कैसे? तोला ले चलहूँ छुरा बाजार। तहूँ जाबे जी महूँ जाहूँ, सुनत तहूँ जाबे वो महूँ जाहूँ ना। मोला लेना हे सौदा हजार। अच्छा। ले चलना छुरा बाजार। तहूँ जाबे गा महूँ जाहूँ ना। तहूँ जाबे गा महूँ जाहूँ ना। तहूँ जाबे जी महूँ जाहूँ ना। तहूँ जाबे गा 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 महूँ जाहूँ ना। अब मान गेस ना? हाँ। अब अतका बेर हो गे, लइका मन कइसे नइ आए पढ़ लिख के, तेला बता मोला। अयो, मन तो आगे हे, ओकर खेलत होही, देखे ना। आगे हे? त बलाते का, ओकर पढ़ाई लिखाई कइसे चलत, तेला पूछते हैं, ठीक हे? बला जल्दी। बुलात हों। ये टूरी मन कहाँ चल देथे? अभी तो इकर रहिस हे। हे भगवान, ये टूरी मन के मैं का करों भगवान, हैं? एक झन इंस्टाग्राम में पागल हे, त एक झन फेसबुक में। अरे टूरी हो, आज तुमन के मजा नइ बताहूँ ना, त मोरो नाम मोंगरा साहू नइ होय। ले आओ। आज निकले हे टूरी संवर के रे, एला लाज नइ लागे। आज निकले हे टूरी संवर के रे, एला लाज नइ लागे। मारत कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। मारत कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। अरे जाने काकर मुंह गाज गिरी। गिरी भैया गिरी। जाने काकर मुंह गाज गिरी। गिरी, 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 नइ जावे कोनो उबर के। हाय, टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नइ लागे। टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नइ लागे। मारत कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। मारत कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। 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 ले ना, अतना टाइम हो गिस, अभी मोर पीछे पीछे आत रहिस, खुशबू फेर कहाँ चल दिस? अतना भीड़ में कहाँ खोजों? समझ नइ आत हे, चल कोई ल पूछथों। तुमन देखे हो का नोनी खुशबू ला? बताओ ना या। कइसे? नइ देखे हो? चल मैं बुलात हों, हाँ। खुशबू, खुशबू। ए दीदी, का हो गे? काबर अतना चिल्लात हस? का हो गे? चल माँ खिसियात होही, घर तक जाबोन। सुनत हस दीदी? हाँ। मैं तो ना मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। अच्छा। लेकिन ते बता, ते अतना सज धज के कहाँ जात हस? मैं? हाँ? घूमे चल जाबे। घूमे ल जात हस दीदी? हाँ, चल। अउ महूँ ल लेगबे? हाँ, चल। वाह, अभी तो माँ ह बुलात हे कि मोला बुलाए बर आहस, अभी घुमाए बर लेगहूँ कहत हस, माँ कर मोला गारी खवाबे। अच्छा, माँ गारी दिही ना? हाँ। तो चल घर चलथन, शाम के जाबो घूमे ला। हाँ, ले ठीक हे। चल ठीक हे, हाँ। चल। चल टूरी, चल टूरी, पिकरी बीने बर। का? चल टूरी, चल टूरी, पिकरी बीने बर। चल टूरी, चल टूरी, पिकरी बीने बर। पिकरी के पेड़ ला चिन्हा देबे गा, अइसे धीरे धीरे पन्ना बढ़ा लेबे गा। चल, चल, बिटिया, रे टूरी, रांधे रबे खिचड़ी ला खा के जाऊं। चल, चल, बिटिया, रे टूरी, रांधे रबे खिचड़ी ला खा के जाऊं। चल टूरा, चल टूरा, मउहा बीने बर। चल टूरा, चल टूरा, मउहा बीने बर। मउहा के पेड़ ला चिन्हा देबे, अइसे धीरे धीरे मन ला मिला देबे। चल चल फिर दिया रे टूरा, रांधे रहूं खिचड़ी ला खा के जाबे। चल चल फिर दिया रे टूरा, रांधे रहूं खिचड़ी ला खा के जाबे। चल चल फिर दिया। लइका मन आही कथे। इती आ तो गा, इती आ तो गा। फेर का होगे वो तोला वो? ए गा, हमर खुशबू ह ना, 20-19 साल के होगे हे गा, अउ मोला दाई माम पीहूं किहिस गा। ओहो, देखते देखत निच्चट अड़ही हो जात हस। हाँ हो, इतनी बार अनपढ़, अड़ही, गंवार, अनपढ़ सब हो जात हूँ मैं, ले। ओहो, मोर लइका कहाँ जाथे? कॉलेज पढ़े जाथे वो, कॉलेज। त कइसे करों मैं हा? हाँ? अरे, अंग्रेजी में मामा ला मॉम बोलथे, समझ गे? छी दई, इसने अंग्रेजी फंग्रेजी मोला पसंद नहीं आय। कहाँ है? इसी का खुशबू है, क्या तो? हाँ पापा। पाँव परत हँव पापा। हाँ, खुशी रहो बेटी हो, खुशी रहो रे। तुमन ला देख के मैं जिया, तोर माँ तो रात दिन गिटिर काटा रे घर में। हाँ हो, मैं तो तोर छाती में चढ़ के मूंग ला दरत हँव। ऐसा नहीं तो। ए दे, इसने रे, एतिया तो। काय पापा? तोर माँ ल काबर अंते तंते अंग्रेजी में बोल दे हस बेटी? ओहो पापा, तहूँ हा, अब ओतना बड़ कॉलेज में पढ़ाई करथों त मोर सब टीचर मन इंग्लिश में बात करथे। हाँ। मोर सहेली मन भी इंग्लिश में बात करथे। हाँ। त मैं भी माँ संग इंग्लिश में बात कर देंव। मैं माँ ला बोलेंव, "हेलो मॉम।" त मैं मोर का गलती पापा? ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस ना, हमन छत्तीसगढ़ के आदमी, ठीक है? घर में आथस ना, छत्तीसगढ़ी भाषा बोले कर वो, तोर अंग्रेजी ना, तोर कॉलेज में रहन दे कर रे। अरे ठीक है पापा। एक दिन के बात बतात हँव एतिया। का बात हरे गा? तोर माँ के बारे में आना रे। दई। मत सुने, फेर जानत हस अंत में। मैं तो सुनहूँ दई। जब तोर माँ ल मांगे ल गे रहेंव ना, हाँ पापा। तोर दादा जिंदा रहिस। हाँ। पानी पकड़ के तोर माँ। हाँ। देखेंव ओतकी बेर रिजेक्ट। ए दई, मोला रिजेक्ट करते देखे आय। मोला देखे बर आ रिस बहिनी, हैं? ए मोला देखे ला आ रिस ना त कहाँ के चिरहा चड्डा अउ चिरहा बनिया पहन के आ रिस। अउ ए मोला रिजेक्ट कहत हे, हैं? मैं हा दई, मोर दई हा किहिस हे, जा बेटी कहीं नहीं होय रे, पहली बार फर नहीं, पहली फले फर नहीं। हाँ दई, कहाँ आके देखथों दई, एक दान पैरा छवा हे त एक दान झिल्ली, हैं? मैं हा बने सरपंच में जिता हों, अतना सुंदर घर दुवार बना हों, अउ मोला तो मांगे नहीं आने कहा, मोला देखे नहीं जाने कहती थी। एतिया तो रे, तोर माँ ल तो समझाओ रे, कुछ भी बोलत रहिथे। ओहो माँ, तहूँ कइसे करथस वो, रोज रोज झगड़ा, रात दिन किरिर कड़र। तोरे सेती घर के माहौल ह बिगड़त हे। तेकरे सेती पापा ज्यादा घर में नहीं रहे। नहीं ना। नहीं रहे। एतिया तो टुरी। तोर कॉलेज के छुट्टी हा 3-4 बजे हो जाथे। ते 7-8, अभी का करत रहिस रे ओ धान? कहाँ घूमे ल गे रहिस, कहाँ मरे ल गे रहिस तुही? ओहो माँ, मोर कॉलेज के छुट्टी तो 3 बजे हो गे रहिस हे, लेकिन ना मैं अपन सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। कहाँ गे रहिस या? बाजार तनी घूमे बर गे रहेन। दे। अउ जानत हस माँ, घूमे ल गे रहेन ना, उहाँ अब्बड़ अकन कहीं कुछु खाए हन। का खाए बेटी? बताओं? हाँ, बता। एग रोल, चिकन चिल्ली, पानी पूरी, सेव पूरी, रसगुल्ला, चमचम, अंडा। का किहिस? अंडा। ए दई, अंडा झन खाए कर बेटी। काबर? अंडा खाए ले गैस हो जाथे। गैस हो जाथे? ता तो डरा धन पादा रबे। डम, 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 डम। अरे, पागल हस, कुछ भी मत बोले कर। मैं का जानूँ गा? तोर माँ हुआ जाई, आधा रात कन उठों गा, 4 बजे सन। ई 4 बजे कहाँ डाले? ट्रेन आथे दई, कहा तू? कहाँ के दई, यहाँ तो रेडियो बाजत हे। देखे रे, मैं जात हूँ भैया पंचायत तनी, ये रहूँ त फेर झगड़ा हो जाओ तुम्हारा। ठीक है, मैं जात हूँ। टाटा। हैं? कहाँ जात हस? फेर का होगे तोला रे? अभी तो आ रहिस गा, अउ कहाँ जात हस तेहा? अरे पंचायत के काम हे, जानत हस ना, काय बात हे तेला बताई दार। सुन ना गा, हाँ। रोज के एके ठक ब्लाउज ला पहनत हों गा, सिलाए ला दे हों तो लान देबे का कहत रही। तो मैं लाऊं, मोला ला देबे अइसे कथे। तैं ब्लाउज लाने मेरे को सेटिंग बनाओ। ओहो, घर में दो दो झन लइका हे, ओमन ला कथे, त पंचायत जाए के बेर मिर्चा दिखथों तोला वो। ओहो, अपन के घर वाला ल नहीं कहूँ, त दूसरे के डउका ल कहे जाऊँ गा। ओहो, ते चुपे चाप रह गो, ओकरे सेती कथे ना, नारी सन देवता हरी, तिही हरस हमर घर के। जाओ धन घूमत रह बुदा। अरे तोर माँ ल समझाओ, ठीक है, जात हूँ, टाटा, बाय बाय। पापा। का होगे बेटी? मोर बर खउवा लानबे। तोर बर तो जरूर लाहूँ, जरूर लाहूँ। अउ ये जी। फेर का खांगे रे कर रे? मोर बर पउवा लानबे। हाँ? कब ले शुरू कर डारे रे? एक पाव जलेबी कहत हों का, कइसे नहीं सुनस कहत हों? कर तो अंते तंते कानी बानी। अउ मोर बर गुपचुप। अरे चुपे चुप रह ना, तोर माँ सुनही। हाँ पापा। ए शिखा। हाँ माँ। आ तो बेटी। काय? सुन ना रे, तोर पापा ना चाय बर कहे रिहिस या, त गैस ला बंद करे ल भुला गेंव बेटी, जा ना बंद कर देबे रे। मैं नहीं जाऊँ, खुशबू ल आज घर में ही था। तें नी जा? मैं नहीं जाऊँ। तें नी जा तो देख दो कते। का गे? खुशबू ल का ना। खुशबू ल का। ए दई, मोर सुंदर बेटी, कुछु नी करांव दई। एला मैं बने पढ़ाहूँ लिखाहूँ, नौकरी कराहूँ। चाकरी कराहूँ। चोरनी नहीं बनाओं, चोरनी ना। चोरनी बनाओं रे, डॉक्टरिन बनाहूँ। अउ तोला सजी लगाहूँ। अउ मैं ह माँ? तोला बेटी, ओ दिन देखे ला रिहिस ना, त दे देबो या। मैं नहीं करों माँ, मेरी शादी। छी दई, हमन नहीं रखन जवान बेटी ल, दे देबो हमन। मैं नहीं करों ना माँ। ले न बेटी, कर लेबे, कइसे काटथस रे? ठीक है माँ। ए माँ। का या? जानत हस माँ, दीदी ला ओ दिन एक झन लड़का देखे बर आय रिहिस ना। हाँ। ओ जीजा मस्त हावे। त ते कते कर देख डारिस रे? मैं तो रंधनी कुरिया चुपचाप लुका के देखे हूँ। त दूसरे दूसरे डौका ल ते काबर देखत हो बेटी? त जीजा हरे माँ, जीजा ला नहीं देखूँ? ओ, अउ सुनत हस माँ? का हो गया? जीजा ह ना, दीदी ला 500 दिस हे, ओला मोला देबे। देबे? मारे टूरी कर मर जा। ओ हो रे टूरी, ओकरा बर तो तीन निया ठगा रे रे। इसिका, कइसे या? दे दूँ? नी देबे, ममोट के काब दे रहे हैं। काबर नहीं देबे, काबर नहीं देबे? अउ मैं हा बाजार ले सरी कहीं कुछ खाए के लाने रहेंव, समोसा बड़ा, अउ ते अकेला खा डरेस, अउ मोला पैसा नहीं दो कहत हस। त तहूँ नहीं खा लेते। मोर संग झगड़ा लागबे, अब रुक, मैं मारहूँ तोला। अरे पटली तेरी तो। कइसे कर सकते? ना चुनाव, ना चला संदी रहा। अब ते हरे भोंगड़ी ते इतना बड़ बड़ी बार के हस, हैं, एको कन दिमाग हे कि नहीं तोला? इसने झगड़ा मत होय करो बेटी। काबर माँ? शादी हो जाहू ना, एक दूसरे के मुख ला देखे बर तरसत रहू रे, कइसे करथो? काबर तरसबो न वो? कइसे या? हमन तो शादी होके एक के घर में जाबो। हाँ, दई बड़ी बर जाहूँ मैं, अउ छोटी बर जाही खुशबू हा। ए दई, अब काकर बर जाहूँ दई मैं, हाँ? काबर ठेला रहूँ? तुम्हार ससुर बर जाहूँ मैं, हाँ? हाँ, जा, जा, जा। तहन पापा ला बताहूँ मैं, हाँ। मार खुआहूँ मैं, हाँ। अरे मजाक करत रहेंव रे, तुमन कइसे नहीं समझो? नहीं, ठीक है, मजाक तो मैं है। ले चल। ए माँ, चल वो हम भी मन जाबो। ले चल जाबो। हाँ। Hello, hello. छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। दीन दुखिया के लाज रखइया तैं। दीन दुखिया के लाज रखइया, तोर सत सत नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। चल, महूँ तो गरीब आदमी अउ रस्ता में अइसे रेंगत हों, त मोला रस्ता पता नहीं चलत हे कि कतका बेर 2 बजने वाला हे। अब मोर राजा बेटा कहे हे कि बाबूजी, मैं आज शहर ले घर आवत हों। अब कोन जानी मोर राजा बेटा कतका बेर आ जाही ना, कतका बेर। अब कोनो मोला घर में नहीं देखही, त कोन जानी गुस्सा के मारे का ना का कर डारही। ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाय लागही। चल, मोर राजा बेटा आतेच होही। चल, घर डाहर जाथों, चल जाथों मैं घर डाहर, चल जाथों घर डाहर। हे, हे, ला ला ला। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको। मिलोगे हमें भी जानम कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितना मगरूर हुए, हम दुनिया से चूर हुए। ये बेकरारी ना अब होगा कम, अब होगा कम। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 आ, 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 ला, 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 आ, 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 आ। चल, शहर से निकले हमला बहुत समय हो गए और आज मोर बाबूजी ले पता हे कि ओकर राजा बेटा आने वाला है। जब मोर बाबूजी ले पता चल जाथे ना कि ओकर राजा बेटा आने वाला है, तो जेकर बैठे बैठे मोर इंतजार करथे, ओकर ले एक पल भी नहीं हटे। एकर से अच्छा अपन बाबूजी ला ज्यादा इंतजार नहीं कराना चाहिए। जल्दी घर जाके देखथों और अपन बाबूजी ला आवाज लगा के देखथों। बाबूजी, ए बाबूजी। चल, चल, लगथे मोर राजा बेटा आगे तइसे लागथे, आगे तइसे लागथे। चल, चल, बाहर में निकल के देखथों। राजा बेटा तैं, राजा बेटा तैं, राजा बेटा। बाबूजी। राजा। बाबूजी। राजा। कइसे करथस रे? करथस रे? सियान सियान आदमी ते घानी मुरी कस किंजात रथस। अउ कोनो तोर हाथ ले छूट गयो नहीं, त राम नाम सत्य हो जाय मोरी। ए बाबूजी, ते कइसे बात करथस? एक तो आज मैं शहर से घर आए हूँ, तभी मरे के बात करथस। हाँ। सुनत हस बाबूजी, अभी तो तोर उमर बहुत लंबा है, अभी तो तैं 100 साल जीबे। हाँ। और पता है, अभी तो तोला अपन कंधा में बिठा के चारों धाम घुमाहूँ बाबूजी। ए राजा, ए राजा। हाँ बाबूजी। ते मोला अपन कंधा में बैठा के चारों धाम घुमाहूँ कथस रे? हाँ। अइसन लइका तोर बहुत बड़ सोच बेटा, ते मोला चारों धाम घुमाहूँ कथस रे। मैं तोर बात सुन के मोर दिल गदगद होगे बेटा, मोर गदगद होगे रे। बाबूजी, अते छोटे से बात ला लेके बैठ गे हस। बाबूजी सुनत हस, अभी तो मैं तोला अपन कंधा में बिठा के चारों धाम घुमाहूँ। बेटा राजा, तोला एक बात अउ पूछों रे। अच्छा बाबूजी सुनत हस, एक बात का, अब शहर से मैं घर आ गे हूँ ना, त 10 बात पूछ सकथस। बेटा राजा, शहर में तोर पढ़ाई लिखाई बने चलत ना? अच्छा, मोर पढ़ाई लिखाई के बारे में बात करत हस? हाँ। बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास चलत हे। हाँ, हाँ। महूँ यही चाहत रहेंव बेटा, ते अच्छा पढ़ाई लिखाई कर, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन, पुलिस ऑफिसर बन, अउ बड़े से बड़े पद में जाके बेटा तोर नाम ला रोशन करबे रे, अउ तोर साथ साथ मोरो नाम ला रोशन करबे बेटा। इही मोर सपना हे रे, इही मोर गरीब के सपना हे। बाबूजी, जेन तो सपना देखे हस ना, ये तो सपना तोर राजा बेटा एक ना एक दिन जरूर पूरा करके रही। हाँ। बाबूजी, काबर कि जानथस, आज के दुनिया में ना ऐसे कोनो काम नामुमकिन नहीं हे जेला इंसान ना कर सके। हाँ। मैं भी कड़ी मेहनत, सच्चे लगन से पढ़ाई करहूँ अउ कोई न कोई पद में तो जरूर जाहूँ बाबूजी। अउ सुनत हस, जब कोई न कोई पद में चल दूँ ना, हाँ। ते गाँव के गली में रेंगबे तो सब गाँव वाला मन देख के कही, "देख, ओ दे राजा के बाबूजी जाथे" करके। सही बात ला कहे रे, ये राजा। हाँ बाबूजी। अउ ओतका दूर ले आय त आय में कोई परेशानी तो नहीं? बाबूजी, मैं कोई छोटे से बच्चा थोड़ी ना हूँ जो मोला आय में परेशानी होही। मैं तो फुल एंजॉय करत हूँ बाबूजी, एंजॉय करत। ऐसे का? अउ कोई समस्या थोड़े? अच्छा, समस्या पूछे? हाँ, हाँ। बस एक छोटे से समस्या, बस छोटे से। ए राजा, मैं तोला नान चिक ले पाल पोस के बड़े करेंव रे, अउ हर समस्या ल बेटा तोर पूरा कर देंव रे। अउ का समस्या रे, का बात हे बेटा, मोला बता रे, मोला बता ई कर। बाबूजी, तैं तो जानत हस कि तोर राजा बेटा बचपन से ही शहर में पढ़ाई करत हे। हाँ। अरे पता हे बाबूजी, मोर कॉलेज के जो परीक्षा हे ना, बहुत नजदीक में आ गे, मोला अपन कॉलेज के परीक्षा फीस पटाना हे, बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस, बर कथस। कतका हे तोर परीक्षा फीस? अच्छा, मोर परीक्षा फीस पूछे? हाँ। बाबूजी, मोर परीक्षा फीस हे 10,000 बाबूजी, 10,000। 10,000? मोर राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। एक तो मैं गरीब आदमी, मोर घर में धान चाउर नहीं, घर में रुपया नहीं, अउ एकर बर मैं कहाँ 10,000 रुपया लानहूँ? अउ कोनो पैसा कौड़ी घर में नहीं हे कहूँ, तहन अपन पढ़ई लिखई ल छोड़ दिही, अउ मोर सन घर में रहे बर लग जाही। तेकर ले मोर एके झन राजा बेटा हे, ओकर बर कइसनो करके 10,000 रुपया के व्यवस्था करहूँ, अउ मोर राजा बेटा ला शहर में पढ़ा के रहूँ। ये राजा। हाँ बाबूजी। ते पैसा बर चिंता मत कर रे। अच्छा, मतलब व्यवस्था हो जाही ना? व्यवस्था हो जाही। पक्का? पक्का। ठीक हे बाबूजी, एक तो बहुत दिन बाद मैं अपन गांव में आहूँ ना, जा तो अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेथंव, अउ तैं पैसा लाबे, पैसा लेके सवेरे से मैं शहर निकल जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे बाबूजी, पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह रे। चल, मोर राजा बेटा ल कहि देंव कि 10,000 रुपया के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया ला, पैसा ला मैं लानहूँ ते लानहूँ कहाँ ले? अउ कोन दिही मोला 10,000 रुपया? काकर के जांव मैं 10,000 रुपया बर? कोन दिही? कोन ला मांगों? एक आध 2,000 होतिस त कोनो दुकान वाला मांग डारतेंव। ये तो 10,000 रुपया कथे। काकर कर जांव? कोन दिही? कहाँ जांव भगवान? कइसे करों? हे दुर्गा मैया, का करों? हाँ, ये काम करथंव, जेन मालिक कन पहिली काम करत रहेंव ना, उही मालिक हा मोला 10,000 रुपया दे सकथे। कइसे? मैं कहूँ, मोर पहिली के पुराना पैसा बाँचे 5,000, ओला दे देबे, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ दे देबे, दोनों मिला के 10,000 हो जाही, अउ 10,000 हो जाही तहन मोर राजा बेटा लेके दे दूँ। चल, उही मालिक के घर जाथंव पैसा बर, चल जाथंव मालिक के घर, चल जाथंव मालिक के घर, चल जाथंव। काकर कर जांव? कहाँ जांव? तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा कोई खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा कोई खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। चल, ये तो मालिक के घर तो आ गया, घर तो आ गया। अब मालिक ह घर में हवे धुन नहीं हे, ई कर मुहाटी में चिल्ला के देथों, ई कर। मालिक, मालिक घर में हवत गा? फेर कोन आय गा दिन भर दस्तखत करे, आराम भी करन नहीं दे आदमी मन, कोन कोन आ जाथे। या, मंगलू ते? या, मालिक जी, वहाँ पर जय हो, जय हो भैया, जय हो। बड़ा खुशी होइस तोला देखे होते। अब हमर घर सरपंचिन घलो कहत रहिसे। हाँ। काम बुता बहुत ज्यादा बढ़ गे, त मोला सुरता आ गे जी, काम बुता में लग जाते, का कहत रहे हो? ए मालिक, हाँ। मैं काम बुता करे बर नहीं आए मालिक। फेर का होगे जी? मालिक, हाँ। मोर कर एक ठक बहुत बड़ समस्या आगे मालिक। देख मंगलू, तोर हर बार समस्या के समाधान करे हों, लेकिन ए दारी बहुत दिन बाद आयस, का बात हे तेला बता। मालिक, हाँ। ते तो जानत हस कि मोर एक झन राजा बेटा हे। अच्छा, अच्छा, वो बताए रहेस ते। अब ओला मैं हा शहर में पढ़ा दूं मालिक। ओहो। अब ओकर बर मोला 10,000 रुपया के जरूरत हे मालिक, 10,000। भुलवारे बर आगे साथ। तब मैं ये सोच के आ रहे हूँ, हाँ। कि जतका भगवान ला नहीं मानो मालिक, ओकर से बढ़ के मैं तोला मानथों अउ तोर पर विश्वास करके आए मालिक, भरोसा करके आए मालिक, भरोसा। अरे साफ साफ बताबे जी, का बात हे तेला? मैं ऐसे कहत रहे मालिक। हाँ। मोर पहली के पुराना पैसा बाँचे 5,000, ओला दे देतेस, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ दे देते कहिके आए हँव मालिक। हे मंगलू, आज कतका दिन बाद तोर शकल दिखाय बेटा, हैं? 5 महीना तो होथे मालिक। 5 महीना बाद आय। अब 5,000 ला अभी भी सुरता रखे हस। तोर कारण मैं कितना फसल बोए रहेंव जानत हस ना? हैं? नहीं। जानत हस ना? अउ तोर कारण मोला लाख रुपया के नुकसान होय मंगलू। अउ तहीं बोले रहे, जब मोला काम के जरूरत पड़िस, तब मोला का घर में बैठे रहे। ऐसे मत। आज फेर पैसा के जरूरत, फेर मोर पास हे। ऐसे कर मंगलू, जैसे सीधा पैर आयस ना, वैसे उल्टा पैर चले जा। मालिक। नहीं जानत हस, मोर गुस्सा भड़कही त कुछ भी कर सकत हूँ। चले जा, पैसा वैसा नहीं मिले। तोला काबर समझात हूँ, पुराना नौकर हस। नहीं मालिक, ऐसे मत कह मालिक, ऐसे मत कह। अच्छा। मोर लइका के भविष्य के सवाल मालिक, भविष्य के सवाल हे मालिक। का तोर बेटा के ठेका मैं ले रखे हूँ मंगलू? हर बार पैसा तो तोला। चले जा, मतलब चले जा। नहीं मालिक, ऐसे मत कर मालिक। ते जब तक के पैसा नहीं देबे मालिक, तब तक मैं तोर घर नहीं जांव मालिक। ना आज ये तोर पैर ला नहीं छोड़ मालिक, ना जी। पैसा दे दे मालिक, पैसा दे। छोड़ दे रे। नहीं मालिक। अउ ते सीमा से बाहिर कर दे मंगलू। तोला मालूम नहीं हे का? कराट के चाबे। अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं बोल पाय। तैं मोर से पैसा ले, मोर से जुबान लड़ा, मोर घर से निकल जा मंगलू। अउ उठ मंगलू उठ, तोला पैसा चाहिए, वो भी गोवर्धन दाऊ से। जब कोई नौकर गिड़गिड़ाथे ना, मोला बहुत मजा आथे। ऐसे काबर करत हस मालिक? मैं अउ कहाँ जाहूँ मालिक, कहाँ जाहूँ? कहीं भी जा, कहीं भी मर मंगलू। उठ मंगलू, उठ। तोला पैसा चाहिए, वो भी गोवर्धन दाऊ से। पैसा चाहिए, कहीं भी जा, कहीं भी मर, मोर घर से निकल जा। तोला मालूम नहीं हे का मंगलू? मैं चीज के घमंड करथों, धन दौलत के घमंड करथों। अउ तोर जैसे नौकर तो चुटकी में खरीद सकथों बेटा। नहीं मालिक। अउ तोर जैसे बुढ़ा शरीर ला रख के भी करहूँ, करहूँ। मैं कहाँ जाहूँ मालिक? कोन ला मांगूँ मैं, कोन ला मांगूँ? मोर घर से निकल जा बोले ना मंगलू। आज के बाद अगर शकल भी दिखाय, जिंदा गाड़ दूहूँ मंगलू, जिंदा। अब पैसा वाला बात करत रहे ना, जा तोर पैसा ल खा दिस गोवर्धन दाऊ। नहीं मालिक। का करबे त कर लेबे रे, अउ काकर कर जाबे जा। नहीं। लेकिन मोर घर से निकल जा। अउ तोर शकल भी मत दिखा बेटा, निकल जा। मतलब की इस दुनिया में। कौन किसी का होता है? धोखा वही देता है, जिस पे भरोसा होता है। हे भगवान, जेन मालिक ला मैं विश्वास करके पैसा बर गेंव, उही मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल। अब मैं काकर कर पैसा बर जांव? कोन मोला 10,000 रुपया दिही? अउ काकर कर मैं मांगंव? हे दुर्गा मैया, यदि भीख मांग मांग के घलो इकट्ठा करहूं, तभो ले 10,000 रुपया बहुत होथे। लेकिन मैं कहाँ जांव भगवान? कोन मोला 10,000 रुपया दिही? 10,000 रुपया जोड़त जोड़त मोला तो महीना लग जाही, साल लग जाही भगवान। हे दुर्गा मैया, कुछ तो रास्ता देखा भगवान, कुछ तो रास्ता देखा। हे विधाता, हे विधाता। हे विधाता, हे विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं हों नादान गा। कइसे पढ़ाहूँ राजा, मैं हों नादान गा। घर घर में नइ हे दार चाउर, कोठी में नइ हे धान गा। घर में नइ हे दार चाउर, कोठी में नइ हे धान गा। कइसे पढ़हूँ बेटा मैं हो नदान गा, कइसे पढ़हूँ राजा मैं हो नदान गा। ए विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 का मोर भाग म लिखे हे। अरे, सुबह से लेकर शाम हो गया, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी के पता भी नहीं चलत हे। अरे, मोर बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा, तैं पैसा के चिंता झन कर, लेकिन मोर बाबूजी रुक तो रुक कहाँ गे हे? अरे बाबूजी, तैं कहाँ रुक गेस? अगर आज तैं पैसा के व्यवस्था करके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर की मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, तैं चाहे कहीं भी हो, जल्दी घर आ जा बाबूजी, तैं जल्दी घर आ जा, जल्दी घर आ जा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा लूं। ये मोर घर के बाहर से रोए के आवाज आवत हे त आवत काकर हे? अरे आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगथे। खैर छोड़, कोनो गरीब के ऊपर कोई विपत्ति आन पड़ी ना, ये गली से रोते हुए जात होही, फिर भी एक इंसानियत के नाते घर के बाहर मा जाके देख लेथों कि कोन हे, पता भी चल जाही। चल, मोला घर के बाहर मा जाके पता कर लेना चाहिए। बाबूजी, तैं? बाबूजी! राजा! राजा, राजा। बाबूजी, ए बाबूजी, का होगे तोला? अरे घर से तो आज हंसते हुए गे रेहेस, मगर ऐसे का होगे जो घर रोते हुए आथस बाबूजी? का होगे तोला? मैं तोला का बतावंव राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत कर घर ले निकाल दिस राजा। आज तो परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव बेटा, तैं मोला माफ कर दे रे, माफ कर दे। बाबूजी, अगर आज पैसा के व्यवस्था नहीं हो सकिस ना, तो कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख मा आंसू बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। कतको दिखावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। बाबूजी, आज तक मोला छोटे से लेकर बड़े करेस, मगर आज तक तोर आँख मा कभू आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर बेटा के वजह से तोर आँख मा आंसू हे ना बाबूजी। आज ये तो जवान बेटा के रहते जगह जगह ठोकर खाथे, जगह तोर बदनामी होथे। ए बाबूजी, अगर ऐसे जवान बेटा के रहते ये बूढ़ा बाप के आँख मा आंसू होथे ना, अरे ऐसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं हे, ऐसे बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, ऐसे मरे के बात मत करबे रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर जाही। ए बाबूजी, तैं कैसे बात बोलथस? अगर तैं ऐसे बात बोलबे तो मोर का होही बाबूजी, मोर का होही? कम से कम अपन बेटा के बारे में सोच के देख बाबूजी। आज देख, अरे जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक ला तैं भगवान से पहले नाम लेवत रहेस, मगर आज, वही माली के वजह से तोर आँख में आंसू है ना बाबूजी। ए बाबूजी, जेन माली के वजह से तोर आँख में आंसू है ना, ये आंसू के बदला वो माली से मैं एक न एक दिन लेके जरूर रहूं बाबूजी, बदला लेके जरूर रहूं मैं। ये राजा, बदला लेके चक्कर में बेटा कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे रे। ते नहीं जानस राजा, ये बड़े आदमी मन के पहुंच बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे बेटा। ए बाबूजी, ओमन बड़े आदमी कर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी की इज्जत ला भी कीचड़ समान समझ के उछाल दिही। अरे हमर गरीबी के मजाक उड़ाही। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, अरे कतना इज्जत वाला बनथे। आज मैं धरती माता कसम खा के कहत हूँ बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में झुकाय ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। बाबूजी, फिर रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, ते चुप हो जा, चुप हो जा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक न होना है, आदमी एक न होना है, रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक न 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 होना है। मैं तो घर से निकल गे हंव नौकर खोजे बर, काबर कि नौकर रहिस तेला खेद डारे हंव, नौकर नहीं लेहूं फेर मोंगरा खिसियाही मोला। या राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हंव। हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? वाह, तरिया डहन जा। ओ लेड़गा असन घूमत रहिथे तेला कथस भैया? वाह, ओ लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे गा? हाँ। चल ठीक भैया, धन्यवाद बताए तेकर लिए, मैं चलत हंव। धक्का मारे टुरा, मोला तोला दिखाई नहीं देत, का बड़ा आदमी दिखाई नहीं देत। मोला धक्का मारे। साले बन भैंसा। टकलू मुंडू चना के दार। Don't touch me. अरे, इंग्लिश बोलथे टुरा। रे! तेरी मेरी धमतरी लान फनगरिया बनी। मेरे को क्यों पेला रे? यो, मोला तो धक्का मारे त मोला पेल। अगर तोला पेल देंव ना ते सोच ले। हाँ? कहाँ? सोच समझ के बात कर, मैं कोन हूँ? कोन हरे? मैं रोहित साहू का राइट हैंड हूँ। इतना गोंदई गोंदुन से तरी से लेकर ऊपर तक बेटा। मोला, मोला, मैं कोन हरों जानथव? हैं? सरपंच, गांव के सरपंच। ये गांव के सरपंच, तोला कोन बना दिस पेटलू? कैसे समझाओं? चबक पैसा ल, 13 वीं 14 वीं के पैसा ला। हाँ? कुछ भी बात करत हे। ये का का धरदा रे? मैं कोन हूँ? कोन हरा? मैं लइका चोरइया। अरे! लेड़गा बानी के दिखथे, लइका चोर कथे। मैं नान नान लइका मन के कुडनू निकाल लेथों। इकरे कुडनू मन बने। ये कहाँ के लइका चोर आ गे हमर गांव में? कुडनू काला कथे जानथव? नान नान मन के कुडनू कथे। अउ बड़े बड़े के ला किडनी कथे, किडनी। अउ ये कुर्सी वाला मन के नी चोरांव। रात दिन पी पी के करे कुडनू खराब हे ते का काम हे? का होगे? हाँ, ते बड़ गारी देथस, मैं तोर संग नी खेलों जी। तो मैं लइका हूँ, ते मैं खेलबे रे। मैं ओ पारे जात हूँ, जा। हाँ? हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला, झोला धरे आबे टूरी चाउर धोबे ला। ए, साय रे ला रे ला रे, रे रे ला रे ला, साय रे ला रे ला रे, रे रे ला रे ला। री री लो री लो रे, री री लो री लो। भट्ठी हे बंद तो मउहा दारू पियो। रे! बोलो भारत माता की, तिरंगे झंडे की। अक्कल हे तो चला। छेरछेरा। ए, टुरा पागल हे। डोकरी के धान ला हेर हेरा। कोठी के धान का, जा टुरा। काय काम करथस तें? मोला हुदरे सो, काय काम करथस? मैं ह चप्पल बिनइया हूँ। चप्पल बिनइया? मैं चप्पल बेचथों। मोर होलसेल दुकान हे। चप्पल लेबे? कइसने वाला? एक से एक चप्पल। यो! रा, रा, ए तारा कंपनी, बिना बुलेट वाला। ए देख, आदमी गोबर खूंदे कि मनखे गोबर? अरे! ठोक के देख ले। एती आ, पसंद नहीं हे। दाना वाला देख, हाँ, दाना वाला हे। एक नंबर हे, लपके वाला हे। तो मैं का करूँ? ए, चिखला म जाबे, फिसल के गिर जाबे। अउ ठोक के देख ले, पीट के देख ले। अरे। रा, पट्टा वाला, ए दे। कइसे समझाएं टुरा ला? स्पोर्ट कंपनी, स्पोर्ट ब्रांडेड वाला चप्पल। सुनथे। अरे मैं चप्पल लेवइया नहीं हों जी। त भाई, बिना बिना ग्राहक ला खराब करे बर आए हस तें, हाँ? चलो परे जा। खाए बर लेड़गा हे, लेकिन दिमाग बढ़िया हे, का नौकर लगाए बर बन अरे, प्लेन की एमडी पी रे मेरी। सुन, सुन तो। तोर का नाम हे बाबू? मोर खतरनाक नाम हे जी, ते सुनबे डर्रा जाबे। ओह। मोर नाम हे रोंगो। अउ खतरनाक। अउ जे अंते तंते करी तेला मैं भोंगी देथों, पा टूटे चाहे फाटे हो। त मैं ही छेदी पूरा तोला रे। मोला गाली देबे त तोला नी चमकाहूं, डोकरा मोकरा नहीं तो। ए रोंगो। काय बे भोंगो? ये का मुड़ी में लीडिंग लीडिंग हारत रे, दूधी ठरे। ए ह? हाँ। ए मोर जियो फाइबर ए। ये ह? 799 रुपये रिचार्ज होथे एक ठन। ओ, एकर तो आने के बाद पूरा चैनल चलथे पूरा। ई में? त ये का चिरहा चिरहा ल पहिन डारे हस रे? ए चिरहा चिरहा नहीं होय जी, ये रोंगो डारे हस, रोंगो। अरे वइसे नहीं कहा ना, टूरी में दिखत हस ना, टूरा में काला झलमला पहिन डारे। मैं टूरी में नहीं देखों ना टूरा में। मैं टूरी में नहीं देखों ना टूरा में, मैं दुनों के सेंटर हरों। कइसे कथस? सेंटर मतलब दुनों के बीच। हाँ? अतका धूरा शंकर भगवान हे, अतका धूरा पार्वती हे। ए देखत हस मोर बघवा के छाला ला। अर्धनारीश्वर। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। तोर कनिहा मा विराजे महादेव बघवा के छाला, तोर कनिहा मा विराजे महादेव। एहे वाला बजा रे। ओ पटपर का सटपर कथे तेकर झांकी धुन ल बजाओ तो। भाई के मैं नहीं खेलूं। ये टूरा का खा कर। अब वो हुदरे कस कर सकते, मैं काय कर सकते? ए, मैं मर्डर, मर्डर, तोला कबे, तोला पूत दूं पेटलू। अरे के घाव समझाओ सरपंच के, हाँ रे, तोला गाँव के। काबर आहेस मोर करा? अरे नौकर लग, मैं अइसे कहत रहेंव, जितना पैसा कबे उतना पैसा दूं, लेकिन हमर घर नौकर लग जाथे, का कहत रहेंव जी? महूं नौकर खोजत जी, महूं नौकर खोजत हूं। हाँ? हमर घर कमाबे? मोला कथे टूरा। तोला एक दिन के 500 रुपया दूं, बता। कइसे करूं मैं? तीन टाइम खाना दूं। हाँ। मोर बड़े जान कुकरी कटिंग के दुकान हे। हाँ। कुकरी ला काटना हे। हाँ। गरम पानी मुसरना हे। हाँ। अउ का पुदगा बस ले उखाड़ना हे। हाँ। कुछ भी बोलत रहिथे। अब खाली रहे तो का पोटी बस ला दुहना हे। त मैं तोला पोटी दुहइया दिखथों रे। चुहुर गुदुर, चुहुर गुदुर। त कइसे जा, मोर चप्पल लेगा, जा। भुलवारे लागे। ए रंगो। ओए। एहतियात बाबू। काय बेटा? यो, बेटा। अइसे कहत रहेंव जी। हमर घर नौकर लग जाते का, जइसे कबे ना वइसे तो तोला रहे खाए बर। कतका दिन ले इसने ठेला घूमत रहूं, लग जाते का? ए बाबा, ते मोला लगाबे गा? हाँ। मैं लग गेंव बाबा। का चाहिए तोला? मोला कुछ मत देबे, दू टाइम खाना दे देबे। तीन टाइम दूं। अउ रोमियो शोले ल जानते छत्ते तो। वहू ला रे। बस। अब एक डब्बा धान, अब एक डब्बा पैसा दे देबे, जा। ये टूरा ल तो सकल सूरत से होही कहत हे, लेड़ गए, दिमाग से भी लेड़ गए। मंजन डब्बा कहत होही दे दूं, मरहा पुठा खाक पड़े रही। हाँ। तो डोकी देख थोथना म कहत। मैं मंजन डब्बा म नहीं कहत, अइसे लंबा वाला रेल के डब्बा म कहत। जे दिन में हिसाब करबे डोकरा, ते दिन में बताहूं। ठीक हे बाबा, मैं लग गेंव, जा। लग गया? हाँ। सोच रहे ना? मैं सोच डारे। इहां ले घर हमर 3 किलोमीटर हे। एती सुन तो रे। अउ हमर घर ना खेत खार नंदिया को पार परथे, पूरा पानी आही। मैं नहीं डरांव, अइसे चुबरुंग ले कूद। अरे फीज तो जाबे के खाओ ड्रेस लूं तो। नहीं फीजेगा ए ड्रेस ला, ओकरे हिसाब से बना, मोर नंदिया नहाके के स्टाइल नहीं जानस। सब झन देखो लइका हो। हाँ। देख बाबा, घुटवा भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांगथों। जांघ भर आथे नहीं बाबा, त अतका टांगथों। ओहो। कनिहा भर आथे नहीं बाबा, अतका टांगथों। ओहो। नहीं, तुमन काला देखत हो? मैं जान डारे मन काला नेता तेला। मुड़ी पुलिस आथे त मैं पूरा टांग डारे। एमे फीजे वीजे के डर नहीं रहे बाबा, इसने कपड़ा पहिने कर जा। चल ले ले, तोला सरपंचिन संभालही रे हमर घर रे। मैं आ गेंव तब मैं सब ला संभाल लूं, चल। अइसे कर, हैं? चल चलबो, इहां 3 किलोमीटर हे। हाँ। अउ तोर दाई बाप हे तो नहीं हे रे? मोर दाई बाप नहीं। कइसे हो? ननपन में दुनों झन निपट गे। अरे! कइसे रे? दुनों झन निपटिस तत में हो हो का। हाँ? कुछ नहीं बोला था। ते नहीं जानस गा? हाँ? पहली मोर पापा खतम हो गे। अच्छा, अच्छा। ओकर बाद मोला जनम दे देस मोर मम्मी ह। ऊपर तक टंगा गे। भारी कल्लई ले चुपचाप रहा। मैं आ गया वहाँ। मम्मी। हाँ? गऊ में नहीं रहूं। हाँ? मैं काबर रहूं जी, बने खात कमात काबर रहूं दादा? हाँ, चल घर जाबो त। बाबा मोर घर फेर बड़ अकन सामान हे, कन धरते का गो? हाँ, हाँ, हाँ। ए दे, ए मोर लई कुडनू चोरइया वाला ला धर ना। ए साले काय बोरी रे, मछरी मन के बोरी के बड़े जान देती। ए कुकरी छपा हे। कुकरी छपा हे। धरे लागही। एला धर ने गा। हाँ, हाँ। अब ए दे, ए दे, ए मोर असोड़िया सांप हे। अरे। बने धरबे। सावन चला तब फों फों नइ करे, भादो फों फों। ले धरो रे। हाँ, अब लेगना हे त कइसे करे लागही? अब ले। बोल। हाँ, कइसे चलो? ए, बधिया ले, बधिया। मैं बधिया बेटा ये दिखथों टुरा। उसने दिखता देवार चिल्ला से। अरे चल ना रे, घर जाबो। भाई के भाई, मैं नइ कमाओं जी। यो। मोर हिसाब बात ला करो, मैं घर जाहूँ। काम ल करे नहीं हे टुरा, पहले पैसा मांगथे। त मोला काबर गारी दे जाते हैं? ले नी जाओ, चल, ले नी दो गुड्डू, चल जाबो। हाँ, हाँ। हाँ। बाबा, तुम्हर घर इहाँ कतका दूरी हे गा? 3 किलोमीटर। ए, गाना वाना गात जातेन का बाबा? अरे मोला नहीं आय जी। मोला एक से एक गाना आथे बाबा। ले सुना दे। सुनबे? हाँ, हाँ। ले सुन। हाँ, हाँ। जीना है तो पीना है, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, शिल्पा जूही बाली अउ उर्मिला करीना है, मोर का कमीना है, पैसा है ता पाछू करिश्मा, पाछू करीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है, जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है, शिल्पा जूही बाली अउ उर्मिला करीना है। मोर गाँव कमीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। ये हरे हमर घर रोंगो। अरे। हाँ? मरे के लिए घर बना होगा। अरे सरपंच जो कहो ना। बाबा। हाँ, हाँ। ई लाइट मन तुम्हरे गा? तब का करे तू? बाबा। हाँ। ते नी रबे त मैं चोरा के भागहूँ। हाँ? भाग। बाबा। हाँ। अतका बड़ घर में कोन कोन सुतथो गा? अरे हमन सुतथन तो डोकी दई हे, लइका मन हे। बाबा। हाँ? ते काकर सन सुतथस गा? अरे लइका मन हे, डोकी दई सन कहा टुरा। बाबा। हाँ? ठंडा लागही तहन महूँ ल बीच में सुतहूँ। हाँ? कोठा में सुतबे, कोठा में। मैं कोठा में सुतहूँ। एतिया काम बुता म लगबे। मैं नहीं जाऊँ। फिर का होगे तोला? ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूँ, लेकिन तोला दू ठन नियम नहीं बताहूँ। मोर दू ठन नियम के पालन करे लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करूँ। ओह। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। मोला औरत जात से सख्त नफरत हे। अच्छा, अच्छा। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूँ। मोर गोड़ ला धोए लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करूँ। ये बात बता बाबा, कैसे? तुम्हर घर में कोई 16 साल के लड़की हे? हाँ, हाँ, हाँ। मोर बर सेटिंग हो सकथे? जुबान संभाल के बात कर। काकर सामने बात कर, तोला समझ हे? काकर सामने? गोवर्धन दाऊ। गोबर प्लस धन। संधि विच्छेद करत। तने मोला पढ़ा ले हे। ले। गोबर, हाँ? गोबर, गोबर चोता धन। एती आ तो रे। का बात करत हस ते? कुछु बात नहीं करो। त का बोले हस कथो रे? गोबर चोता बोले हूँ भाई। अरे बड़े हरो रे, तोले बड़े, एला कैसे समझाओ, ए टुरा लेड़गा बानी। अरे का कहे कथो बाबू? दाऊ जी कहूँ, दाऊ बाबा कहूँ बाबा। त काय बर कहत रहे कथो रे? त गोड़ धोए बर बला तो टूरी मन ला। पानी दे बर कहत। पानी दे बर कहत। तोर भाषा उटपुटांग ऐसे करी कर रहे रे, माटी में भेजा। हवी का बैठे हो। कहाँ कहाँ नौकर पा गए हो। ए, अब मोला चमकहू त मोर हिसाब बात कर दे भाई, मैं नहीं कमाऊँ। कहाँ चल दिस कथो बाड़ी तनी? ए मोंगरा? कहाँ रे भोंगरा? ए खुशबू? आओ रे, तोर दूल्हा आगे पान खवाए बर। अरे आओ ना, वो नौकर लाडरे में बही हो। मया पिंजरा मा रानी, दिल के पिंजरा मा वो, धंधा गे हे मया के तोर छाँव। दिल मा लिखा गे रे तोर नाव, दिल मा लिखा गे वो, ए गोरी तोर नाव। मन के पिंजरा मा रानी, दिल के पिंजरा मा वो, मन के पिंजरा मा रानी, दिल के पिंजरा मा वो, धंधा गे हे मया के तोर छाँव। ये दिल मा लिखा गे हे ये तोर नाव, दिल मा लिखा गे वो, ये गोरी तोर नाव, दिल मा लिखा गे हे ये तोर नाव, दिल मा लिखा गे वो, ये गोरी तोर नाव। का होथे हमर घर? नौकर लाए हो कइसे? कहाँ हे रे? ते मोर ऊपर कइसे चढ़ गे रे? हैं? का होगे तोला? ठीक हे, सुन तो गा। हाँ, हाँ। ई गा बारी डाहन कोन आत रिहिस गा? हाँ। इसी का ऊपर लटक गे, ताहन मैं तो ऊपर चटक गेंव गा। ओहो, नौकर ला डरे हो, नौकर। नौकर हे रे? हाँ। त काम बूता म नी लगातेस गा ओला? अरे बाल ब्रह्मचारी, ओ बाल ब्रह्मचारी, कइसे समझावे मन लगत? ए दई, काम बूता करही कहिके नौकर ला मंगा रहे हों दई, कहाँ बाल ब्रह्मचारी धर के आए। एको दिन कहूँ ऋषि मुनि लानबे का पूजा पाठ करहूँ कहिके, हैं? त जा, राजिम जाबे, नंगा बाल धर के आ जाबे। ओहो, तहूँ कइसे कइसे कथस हो? अरे बिना गोड़ धोए बिगर नी आंव कथे हो। ओहो, त ओतना तो ले आ, एको ठन तरिया नदिया नी दिखिस होही का? ढकेल दे रहे टुरा ला। अरे तोला नी कहा मोर जानू, तहूँ खिसिया कस करथस हो। त कोन ला कहा? दो दो झन लइका हे हमर घर, हैं? अच्छा। एको झन ला पानी धरा के भेजते, टुरा गोड़ हाथ ला धोतिस, तहन काम बुता लगात रहूं कथों। ले ठीक। हाँ। ए सिका। हाँ माँ। जान बेटी, नौकर आगे कथे या। अब मैं कइसे करूँ? बिना गोड़ हाथ धोए नइ आंव कहाथे, जा ना बेटी, दे देबे कनी। काय दूँ? पानी ल दे देबे रे टुरी। मैं हूँ। त ते नइ देबे त तो देख चौका दी। अरे! ओ माँ, कहीं भी काम बुता रहिथे त मुझे लगता खुशबू निकालते हैं। अरे जाओ ना, वो जानत हस मुहिच ला बोलथे। तो मुझे कइसे तो पापा ले जात हूँ, ठीक हे। मम्मी, मारो ना, कइसे करथे तेहा रे, हैं? ए दई, कइसे करथे? हे गाँव वाला मन बचाओ। मारो ना। ते कइसे बोकरा सही करथे रे, हैं? मैं बोकरा नइ हंव वो। त? तोर डोकरा हंव वो। चल हट, रोगहा नइ तो। का देखथस रे, हैं? मारो लोटा में। दिया तो। का हे बता तो। बेंदरा मन पुदक दे करे मन। सिल देबे का बता तो, सिलबे? हैं? सिल देबे? हाँ, गर्मी कपड़ा अइसे खन खोदी तन ठंड ठंड। आजकल के फैशन हरे रे टुरा। तहूँ ये घर के सदस्य हस वो? हाँ, मैं घर के बड़ी बेटी हरूँ। ते मस्त दिखथस गड़ी। Thank you गड़ी। सुन ना, एती आ ना। बता ना। तोर गाल सुंदर हे। हाँ। अउ तोर बाल सुंदर हे। हाँ। अउ तोला देख के कइसे लगथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? ये तो रोगो के छुए मा वो, तोला कइसे लगथे? ये तो रोगो के छुए मा वो, तोला कइसे लगथे? झन छूना मोला, झन छूना मोला, झन छूना मोला रे। अच्छा। ए दे देखइया के छुए मा गा, गुदगुदासी लगथे। ए दे रोगो के छुए मा वो, तोला कइसे लगथे? ए दे रोगो के छुए मा वो, तोला कइसे लगथे? चल तो माँ पूछबो कइसे करत रहिसे मन। ये टूरा। तुमन एकरा कइसे करत हो? तो दई डउका सन कबड्डी खेलत रहे। चुप रह। अरे! तो कइसे चढ़ गे टूरा मोर ऊपर? काला डर्रा गे ते। बाबा! हाँ? तो टूरी मन बा कुदाइस मोला। हाँ! तोर सकल सूरत ला देख के इसने डर्रा गिस होही टूरा तोला तो। अउ मोला भूत किहिस। त ते भूते असन दिखथस टूरा उटपुटा। अगा मोला भूत मत कहे करो गा, मोर दिल ला ठेस पहुंचथे। तहूं दिल वाला अस रे। त मोला परेतिन कहे करो त ठीक लगथे मोला। अरे तोला परेतिन कहन चाहे भूत, तोर गोड़ धोई धुन नहीं तेला बता। ए लइका लइका भैंसा डोकरा। दिमाग खराब करथस। कइसे समझाओं कहाँ हे? ए मोंगरा। का होगे क्या? एती आ तो। का होगे? अतका दिन होगे वो सगा सोदर हे, कइसे पानी देना हे तेला लइका मन ला नहीं सिखोय हस वो? ओहो गा, इसी कल तो भेजे रहे हों। अरे वो डर्रा के आगे ता। त कइसे करों मैं हा? कहाँ गोड़ धोवाय हे ओकर? त कइसे करों मैं हा? अरे तिही सियानी नो कथस का घर के? हाँ, मैं घर के सियानी। ओकर गोड़ ला धोए बर पानी दे। कइसे कहिस? अरे पानी दे बर जाबे। ते मोला चैलेंज करथस गा? हाँ। ते मोला चैलेंज करत हस? हाँ। मैं ओकर गोड़ ला का, ओकर मुड़ी कान सब ल धो दूं, देखबे। ले जात रे। ते आ ले परेतिन मुंह के। तोला रे लमगोड़ी बिजली खंभा, एती आ तोला बता। दई, ये काय दई? ये भगवान, ये कहाँ रे? मैं ताली मारता हूँ बे। ये दादा। अरे आमा पान के पतरी, करेला पान के डोला वो, झूमते झूमते आबे दाई। जय शंकर भगवान, धोवा गे। धो डारिस रे। हाँ, धो डारेंव का। ए लेड़गा हरे, लेड़गा हरे, तहूं मन लेड़गी हो जात हो टूरी, हाँ? ओह बाबा, कहाँ लेट बिचिंग धर के नान देते हैं, हैं? साले टुरियो। काय बे? साले, जे कला नी कोचकना हे, ते कला काबर कोचकथो बे? चुप बे। अरे, तोर गोड़ हाथ धोवा गे टूरा, नखरा मारत हस। या। बाबा। हाँ। पेटलू बाबा। हाँ, का हो गे रे? मोर गोड़ ला कोन धो दिस गा? हमर घर बाई आय रहिस पानी दे ला, कइसे? खड़े ते कोन हे गा? अरे, इही तो मोर बाई हे रे, एला इही समझा मोर बाई हे। हाँ? बचा! रोका तो ना रे, मारो नहीं तो। हरामखोर नहीं तो। अब मोर बारी मा। मार बेटी, मार। नी मार। माँ, दीदी, हट ना, मोर पारी। तोला कतना दूसर के ऊपर चढ़े के शौक हे ना, मैं बताहूँ तोला। मत मार, लटपट में नौकर पाए तू। दिमाग खराब हे। मारहूँ नहीं गा। अरे भाग जाही तहन कहाँ लाहूँ? तो भाग दे दिया तो का? रुक अब ते, हाँ। या! मेरा चोट ना लड़का। ले मरो अब कांदा ल धरो साले। अब्बड़ एक घाव समझाओ रे, लेड़गा ए, लेड़गा ए, आघू मत जाओ। के घाव कहा तोला मोंगरा? लेड़गा रे। मोला उठाइस त बने लागिस गा। आवो। तोर माँ तो समझाओ रे, चक चक ही ओला कइसे समझान पापा? ए वो। काय गा? मैं उठाएंव तोला, कइसे लगिस बता? मस्त लागिस गुड्डू, पूरा झुन्ना झुन्नी असन। ए वो? काय? ए डोकरा तोला उचार देथे वो। नी सके बेटा। वो काला सकही वो? कइसे रे? ओकर तो पेटे छछेंक देत होही। काय गोठियाथस रे? ते कइसे जान डरथस रे? पेटलू आदमी मन का ताकत नी रहय, वो उचार नी सके, ते नी जान जाने। काय गोठियाथस रे? बने हे ना ओकर? हाँ गा, एकदम मस्त हे। अब तोला शरम लिहाज हे टूरा, गांव के सरपंच, सरपंच। तोला देख के तो वोट नी दे होही पेटलू, तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। पागल हे टूरा, एकर संग में पागल हे हमर घर। का पागल हे? बने त कहाथे। हाँ? एकदम, हाँ ना, मैं घर घर जा जाके, मैं दे दूँ बहनी हो, दे दूँ भैया हो, कहिके, हैं? ओ जा जाके जितवाहूँ दई सरी, अउ ते तो पी खा के छेद के सुते रहे। काहे? कहाँ पेटला मुँह म झपा गे सो? पहिली बने रहिस रे। हाँ। त? हाँ, दू झन लइका ल होइस, ऑपरेशन कराइस होही, तहन मोटा गिस होही ना वो। एकर का के ऑपरेशन रे? एकर का ऑपरेशन? पुरुष नसबंदी, अउ का? ढन ढन नहीं, अंदर चली जा। पानी, पानी। दिमाग खराब है तेरे। तो काम बुता करना है। ए बाबा, हाँ? तुंहर घर में के झन सदस्य हो गा? कइसे? बाबा जी से परिचय कराओ। खंगे छे टूरा का। इंट्रोडक्शन कराओ। अरे? इंडक्शन कराओ। हाँ। आधार कार्ड लानो। अरे हाँ मोर दादा, हाँ। परिचय पत्र लानो। हाँ। 2003 के सर्वे सूची के लिस्ट लानो। कइसे? मोर कर केवाईसी कराओ। जनगणना करे ला है, पूरा ई कर रहे मैं भेजत कहाँ? मोंगरा। काय गा? एती आ, देखेस नहीं टूरा लेड़गा बानी के। हाँ। अइसे तोला उचा दे रहिस। त दे। अइसे कर, हमर घर ज्यादा पढ़े लिखे खुशबू हे। हाँ। खुशबू ल भेज दे, का का पूछत तेला बताही ना, ओकर बाद तो काम बुता म रगड़ हूँ टूरा ल, ठीक हे? चल, ठीक हे, हाँ। जल्दी भेज। ते एती आ ना रे किसबिन। क्या प्रॉब्लम है आपको? दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन काय? का मांगू तन भसको? का होगे? तहूँ ए घर के सदस्य हस रे? हाँ, मैं घर के छोटे बेटी हरंव। छोटे बेटी हे? त तोर नेरवा मन कइसे नी झरे हे रे? अरे नेरवा नहीं हो, ये कपड़ा के डिजाइन हरे। ए नेरवा हरे? डिजाइन हरे। डिजाइन हरे, डिजाइन ला काबर दे हे? मैं का जानूं? एला काबर दे, कंपनी वाला मन जानथे, तुमन पहिनइया मन नी जानो। जइसे ना अंधियार में चल देस ना, त जांग जांग मन ला भूसड़ी मत चाबे की। अइसे हलाना हे ओला, अइसे हला, अइसे। ओ, जांग वांग अगल बगल ले नी चाबे, ए फायदा। तहूँ ए घर के सदस्य हस। तोर का नाम हे जी? मोर नाम? हाँ? मोर नाम हरे खुशबू। एरा सुंघन धर। ते कइसे करथस रे? साले कइसे बिस्सर बिस्सर महाकथे रे। ते मछरी साग खा हस का टूरी? ते कइसे जान डरेस? मैं तोर हाथ ला सूंघ के जान डरेंव, काबर कि मैं रोज कुकुर दूध पीथों। छी रे। काला छी हो रे? चुप रे। ते घर के सदस्य हस। हाँ। कइसे काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस रे? जइसने मोर माँ पापा हे, वइसने मैं भी हावों। अरे जानो मानो पोलियो हो गे, कइसे दिखत हे, एक लात दूँ त माड़ी ह फूट जाही कर। अब ते काय करथस वो? मैं कुछु काम बुता नहीं करों। अच्छा, लाइन मारथस? अरे, मैं पढ़ाई करथों। पढ़ाई करत हस? हाँ। कतका पढ़त हस? मैं एमए करत हूँ। थोथना ल देथों नी, बत्तीसी झर जाही कर। हाँ, चक 3 फुट के टूरी ते एमए करबे रे। ना, ना, ते का होइस, हम एमए करत हन, ते करत हन। मैं तोर अतकी बर रहेंव टूरी, आंगनबाड़ी म पी लिया। अरे, त सब झन तोरे जसन थोड़ी ना रही। आ भाई, आजकल के लिंगठी लिंगठी टूरी मन बड़ पड़त। सुंदर अन कथे, माछी तक नी झूमे उकर। ए, काले जा, टिंग, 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 टिंग। टूरी मन तो ज्यादा पढ़त हे गा, सरकार भी कहत हे, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।" खाली बेटीच मन ला बचाओ। का टूरा मन मर जाए? ले तुही मन रहू हो, हमन नी रहन। भिंभोरा तले गुंडुल फोटू असन टुप ले फूटू। अउ तुहीच मन खाहू, तुहीच मन जनमत रहू, जाओ। चाहे भाजपा के हो, चाहे कांग्रेस के हो, कोई भी सरकार तो कतिस बेटा बचाओ कहिके। पहिली बेटा मन ला बचाना जरूरी हे। हमन बाँचबो त तुमन बाँचहू। मुर्गाच नहीं त कते का अंडा दे डारहू तुमन। उपाय का तो पहिली बेटा मन ला बचाओ, ओकर बाद बेटी मन ला बचाओ। सही बात हे नहीं? ए टूरा मन ला काय बचाही? इकर मन बर जगह जगह दारू भट्ठी खोल दे। एक खड़मा म खोल दे। हो गए, मुड़ा गाँव के मन उतन पिए यार। ए, परसदा तक पूरा एती ढकलथे, वहाँ पर एती जात हे। आधा जन एती जात हे। इकर मन एके ठन नारा हे, टूरा मन, पियो झपाओ। ए टूरा मन एक पौवा पी तहन खतरा गाड़ी चलात, आगू ल ठोके नी सकत, पाछू ल ठोंक देथे। ए टूरा मन के ठोंकईच काम हे, अउ कुछ काम नहीं हे, ठोंकईच काम हे। अब देखो, लड़की मन ला देखो, आपके क्षेत्र में, अरे, अरे, बछरू हो, तुमन पढ़ो बने। लेकिन नहीं, अब के डेट में टूरा मन नहीं पढ़ही, ओला सेकंड हैंड मिलही, मैं बतात हूँ। का लड़की मन कितना बड़ा जी, कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, कदे फाइनल हो गए, कदे विधायक बन गए, हैं, कदे सांसद बन गए, रूप कुमारी चौधरी बसना क्षेत्र के विधायक बन गए, सांसद बन गए, हैं? लड़की मन हर क्षेत्र में आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, कई झन भागत ते मन वापस नहीं आत। जाओ साले हो, रायपुर में आर्य समाज में शादी करो, जाओ। ओकर समाज तो मर गए, जाओ झपाओ तन, जाओ तन घंटा लात रहो, जाओ। अउ का गेज गेज करे, हैं? आजकल ना बने पढ़ो कथो बाबू हो, पढ़बे त बने टूरी मिलही चिक्कन चिक्कन, नहीं तो रेमटी से रेमटी। काबर बता, टूरी खोजे जावे त बल ला बढ़ाएगा, टूरी खोजे जावे नहीं। टूरा मन जींस पहिने, जींस। जूता लगा, जूता, चश्मा। अब उहाँ टूरी दे, "काय पढ़थस बाबू?" "आठवीं फेल हों, ट्रैक्टर चलात हों।" त वो कथे, "एमए बीए कॉलेज के त साले तो ट्रैक्टर चलाही।" वो साले ओकर सन लड़की खोजे जाबे ते शरम के बात। अउ लड़की खोजे जाबे, वो डोकरा मन पाका पाका चुंदी वाला डोकरा मन अउ जाता, "एदे हरे कर दादा।" अउ डोकरा मन अइसे, "हाँ, कदे हे लड़का?" साले डोकरा तो आँखी फूट गे, नहीं दिखत। हाँ, तहन कइसे, "काय करथस बाबू?" नहीं, गोल्लर असन किंजरा। दिमाग खराब कर लेगे। हाँ, के झन भाई हो जी? दू झन, दू झन, त एक झन ला पूछ देव। हैं? के एकड़ खेत हे? 10 एकड़। के ठन बोर हे? हाँ, दू ठन हे, एक ठन ह भसक गे। दे देव रे, 5-5 एकड़ पूरी रे, दे देव रे, दे देव रे। हैं? त अइसे अइसे जमाना आ गे। एती आ रे, ए टूरी, ए झंडू बाम, चाहवा मत पी। काहे? इंग्लिश पढ़े? हाँ। ग्रामर वामर जानथस? हाँ, मैं सब जानथों। मैं तोला इंग्लिश में सवाल पूछूं, जान डारबे? हाँ, जान डारहूँ। Do or die, ए काकर नारा हे? मैं का जानूँ? तोर बड़े बबा के। सही में? एमे करा do or die मतलब का होथे? करो या मरो। नित कांदा ल धरो। बने का महात्मा गांधी do or die, करो या मरो, नित करहू त मरो, नित कुछ करके मरो, नित इसने मर जा। हाँ, अब ए सुभाष चंद्र के नारा ल जानथस? तुम मुझे ब्लड दो, मैं तुझे आजादी दूंगा। ए काकर नारा हे? मैं का जानूँ? सुभाष चंद्र बोस कब मरिस? नहीं जानूँ। तो थोथना ल देथो नहीं, एमे का फेंका जाबे। ओकर कोई अता पता नहीं। मैं तोला इंग्लिश में सरल शब्द पूछत हूँ। I love you. रे! काय काय सिखाथस तू? डोकरी दाई, I love you. इदे। अरे, देख कैसे। पेटलू बाबा, I love you. कुछ भी बोलत रथे टूरा। तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने का। काबर बोले टूरा? देख बाबा, जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन, अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, लेकिन आजकल के लइका मन I love you ल गलत समझथे पापा। अरे दया मया वाला बात करत हों, कार कि हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, कार कि हमर परिवार ही इतना सुंदर है रोंगो। तुम्हार परिवार कहाँ है? ये तो है बरे। एती आओ बे, नचकारिन मुंह खो। अरे! इधर आओ। अरे आओ ना रे, अंते तो। ए कोन है? तोर दई? बाई है रे, बाई। अच्छा, तोर बाई। अरे, ए कोन है? एकर दाई। मतलब बेटी। अच्छा, तोर बेटी है, तोर बड़े बेटी है? हाँ, हाँ, मोर बड़े बेटी। ये छोटी मुसवा। वो छोटे बेटी। ये तो छोटे बेटी है? हाँ। दुए झन ल होय वो। एको झन टूरा नहीं होय रहते। साले को टूरा पी ले ना रे। लाइन लगात रहो। नहीं वो, तोला समझातो, अगर दुनों ला ऑपरेशन में होय हस ते नहीं हो सके, ते डोकरा ल होय। कैसे पागल हो जाहूं, ये टूरा के मारे में पागल हो जाहूं। मोला काय का बूता करना है, बता गा। अब देख, ते आगे से ना, त गाड़ी चला लाथे दुनिया, तेला बता मोला। अरे मोला गाड़ी चलानी जाना, 10 चकिया चलाते हम पहले, 10 चकिया। नेशनल हाईवे NH 53, Nagpur से कोलकाता रोड। ओहो। मैं बहुत बड़ा ड्राइवर है। अरे? ते का जानबे? इसने, इसने कई झन ला दबा। अरे? टायर के नीचे काला का समझती है। काबर मारे हवस रे, कोन, कोन? कतका डीजल चोराते रहता, खुद नहीं जाना, समझे? चोरा दे हमारे घर। एतियार, है? गाड़ी चलाय ल जान डारथस ना? हाँ। त रोज सुबह एकरे जादा जरूरत रहिस मोला। हाँ। त रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना है। आ तो डौकी ल कहाँ छोड़ना है? अरे! समूह पार्टी में जोड़े हों गा। अच्छा। अच्छा, मैडम है? मैडम हूँ, हाँ। अच्छा, बिहान समूह के? हाँ। कतका जमा करवात हस? 100 रुपया। हर हफ्ता? हाँ। इतवार के खाली रथस? हाँ, कैसे हो गया? मोर कर आबे तो। काबर? तोला देख के 2000 भी जमा कर। तब मैं कमाहूँ ते लेखा का जमा नहीं करूँ बाबा। एक झन अउ सदस्य बढ़ जाही कहा थे। त ऐसे कर, अब जान डारिस ना, मैं 3-4 महीने बर रायपुर जात हूँ, ठीक है? हाँ बाबा, हाँ। त तोला खेत खार ला कैसे संभालना है, गरू गाय कैसे संभालना है, नहीं रहूँ त पंचायत ला कैसे संभालना है तोला, ठीक है ना? ते समझ गयो ना बाबा? अउ ते नहीं रहबे त डौकी दाई ल कैसे संभालना है? कैसे कर सकते हो? त ये ते नहीं रहबे त अस्पताल नहीं लेगहूँ, तबियत खराब होई। अच्छा, अच्छा, बढ़िया कहा। अरे मोर बैग ला लाओ रे जल्दी से। ठीक है पापा। देखो कपड़ा लत्ता लागही त बताई तारो, ठीक है? ले ना पापा, फोन लगा के बताबो। एती समझा देथों देख। हाँ। देख बाबा, हाँ। जमाना खराब है, अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे। मस्त सुंदर बाई ल छोड़ के जात है, काकर लटर पटर में मत रहे। हाँ। तोर कारण मोला समझा, हमर घर। बने त कहा देगा। हाँ। अउ दे तो करी दहन जाके झपा जाबे त। अउ कहीं झपा के मर जाबे त हमन दुनों बहिनी नाड़ी नहीं हो जाए। ओह, मैं जात हूँ भैया, टाटा बाय बाय, ठीक है? जा। जा मर अब। अब तो डोकरा चल दिस रायपुर, यहाँ अपुन का राज चलेगा। एती आ रे नचकारिन हो, साले तुम लोग मेरे सामने में किटिर किटिर करोगे ना। ये देखा है, तुम लोग पुद्दू में बतात हो। ए, एती आ रे, गोली अंडा। काय? अब तोर पापा नहीं है ना, मोला काय कबे रे? काय? मोला छोटे पापा कबे। नहीं कहा। निका। माँ। हे भगवान, कैसे प्रिया रे। छोटे पापा। प्यार से बोल, हंस के बोल। छोटे पापा। Oh my God. मैं कोन हों? मोर मम्मी डौका। दे। हाँ। पूरी पगली होगी करी। ठीक बोल रही हो, ठीक बोल रही हो। हाँ, जा, जा। एती आ रे, चश्मू। ते काय कबे रे? मोर माँ के डौका। एती आ रे। का होगे? आतंकवादी नक्सलवाद। ते काय कबे रे? मैं ह तोला डौका कहूँ। आनी बानी सिखा मोर बेटी मन ला। त डौकी दे त मजाक नहीं करन, डोकरी त हूँ एकदम सीरियसली ले लेता। अच्छा, हाँ। ए डौकी दई, मोला का का बुता करना हे या? हाँ, तोला ना सबसे पहिली ना खुशबू ला ना कॉलेज छोड़े ल जाना हे। कॉलेज छोड़ना हे? हाँ, ओकर बाद ना सब्बो काम बुता ल तुहीच ला करे बर हे। हाँ, ले ठीक हे डौकी दई। ले ठीक हे, मैं जात हँव। हाँ, हाँ। हाँ, चल मैं। चल। जात हो? जात हँव रे टुरा। कहाँ जात हो? बहिर जाबे। चल। सीधे। चल ना रे। ए वो। काय? अतकी बर लोटा म दुनों झन निपट जाथो। पानी गिरा देथे तहन पोंछ देथन। एल टोरू परसा पन बने दर्रा रथू। अरे। काय? ते कॉलेज जा, मैं भैंसा चराय जात। अरे, तेहा तो जाबे मोला कॉलेज छोड़े बर, अउ चल जल्दी, अब्बड़ देरी होत हे। अइसे का? हाँ। तुँहर घर गाड़ी हे? हाँ, हमर घर हावे। का गाड़ी हे वो? हमर घर बुलेट हावे। सही में? हाँ। चल, उही में जाबो, मोला अच्छा लगथे। हाँ, ले ठीक हे, मैं अभीच लानत हँव गाड़ी ला। ना, जतमई घटारा नइ जाबो, उतनी। लंडे बना के आबो। मैं नइ जाऊँ। नइ जास? कॉलेज छोड़ के आबे चुपचाप मोला। चल, पतोरा डेम जाबो, तोला फेंक दूँ तन। मैं नइ जाऊँ। जल्दी ला रे गाड़ी ला, मोर अब्बड़ काम हे, टूरी नहीं तो। ला ना रे गाड़ी रे। अरे, लान तो डरे हँव, नीचे ला देख ना। गाड़ी कहाँ हे रे? नीचे ला देखबे तब तो। ये साले कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे? अरे, नवा मॉडल के गाड़ी हरे। ये साले ई रिक्शा सन दिखे, ना पेट्रोल वाला सन दिखे, ना डीजल वाला सन दिखे। एक से एक गाड़ी बना दे कंपनी वाला मन। पहिली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, अब सीधा कोचके वाला। एला कोचक दे तहन गुरगुर गुरगुर ढुले चालू। ले बइठ। बइठ गेंव। एती कइसे उल्ला होवत? मैं का जानंव? टेड़गा बइठे हस का रे? हाँ। एक झापड़ देथों नी, थोथना मुरई मुंह के। जींस पहिनबे त अइसने टेड़गा वाला बइठे, तोला शरम लागथे? त कइसे वाला बइठों? अइसे कोचके वाला बइठ, कोचके वाला। अरे, मोर बर तो जगह नइ पूरत हे। राख के संग। ये साले गाड़ी ल देखथों त मोला लाज लागथे। अब कइसे करो भाई, इसने गाड़ी त बइठ गेस वो? हाँ, बइठ गेंव। चल जाबो। और हाँ, इही बीच में दुर्गा यादव अउ हमर समधी के ओर से 100 रुपया पुरस्कार मिले हे। अउ हमर समधी का कहथे, मया खींचना ये मोर करोना मैं देहूँ तोला वो, मया खींचना ये मोर करोना मैं देहूँ तोला वो, हीरो होंडा मा बैठा के घुमाहूँ तोला वो, हीरो होंडा मा बैठा के घुमाहूँ तोला वो, मया खींचना ये मोर करोना मैं देहूँ तोला वो, मया खींचना ये मोर करोना मैं देहूँ तोला वो, हीरो होंडा मा बैठा के हीरो होंडा मा बैठा के घुमाहूँ तोला वो, हीरो होंडा मा बैठा के घुमाहूँ तोला वो, हीरो होंडा मा बैठा के घुमाहूँ तोला। कइसे करथस रोंगो, अतेक बड़ ब्रेकर तोला दिखत नइ हे, गिरा देस ना मोला। रोंगो, ए रोंगो, ते कइसे करथस रे? मर तो नइ गेस रे? एकर तो सांस घलोक नइ चलत हे। रोंगो। आय। कइसे लागत हे? मस्त गरम गरम लागत हे। चुप रे! चल उठ सीधा। या, कोन साले बड़े जान ब्रेकर बना दे रहिस रे? देखत तो नइ हस ब्रेकर ला। हैं? या, तुम्हर कॉलेज आ गेन का वो? हाँ। चल रे, जल्दी खुसरबो रे, जल्दी चल। चल, चल जल्दी जाबो। ते कहाँ जाबे रे? वाह, मैं कॉलेज जाहूँ गा। ते काबर कॉलेज जाबे? बइठ ना वो, कैमरा तो थोथना म आवत हे। ओती जमाते आवत, ओती काबर कैमरा वाला कर दे। ले, हुसनी, बीच बीच में कार्टून ब्रेक आना चाहिए। जा, जा, जल्दी जाओ, चल। नहीं भाई, मैं तोला नहीं लेगों। हैं? चल ना, आज भर लेगबे गड़ी। नहीं, मोर सहेली मन तोला देख के डर्रा जही। काली लेगबे? हाँ, काली लेगहूँ। हाँ, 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 हाँ। तब मैं जाऊँ? हाँ, जा। अउ तोला के बजे लेगे ला आना हे? मोला ना 4 बजे लेगे बर आबे। 4 बजे लेगे ले आहूँ? हाँ। मैं जात हूँ। एक ठा पुरस्कार आहे वो। प्रकाश पटेल अउ पुकेंद्र पटेल के तरफ से 20 रुपये के पुरस्कार मिले हे। पटेल भैया मन ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। ए पैसा ल बिहना कन देबे हे। त ते पैसा देत कहाँ हस मोला? वाह, एमे लिखा हे रे, महात्मा गांधी नी छपा हे, दूसरा नोट निकल गया। ले चल, मोला फोन करबे हे। हाँ, ले ठीक हे। तेकर ले अइसे करथों, मोरो पहला कॉलेज के दिन हे। ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बइठ के देखथों। महूँ नी जाऊँ आज भैंसा चराए बर। जा। अतना टाइम ह हो गे, लेकिन मोर सहेली मन अभी तक कॉलेज नहीं आए। कॉलेज के पहला दिन हरे, फिर भी अतना लेट करत हे, पता नहीं आगे अउ कइसे करही ते। तेकर ले ना ओकर मन के वेट करथों, का पता आवत होही, आवत होही तो फिर एच कर मिल जाही, फिर संग घर जाबोन। ओकर बाद कॉलेज जाके क्लास ला भी अटेंड कर लेबोन। हर किसी के दिल में एक लड़का, का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे म होही तिही ला देखबे बे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला, एला 2 साल के लॉकडाउन में बना हे रे। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हाँ? इसकी गुलाबी गुलाबी गाल। कैसे करबे कथों गा ओला? और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकर बाल ला मत देखबे, एकर में कतका जुहा उल्ली हे तेला मैं जानथों। पूरा रंगधारा ह खजवाय के चालू कर दे हे। अरे यार, और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। ओहो। अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखे ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। अब ते नी बाँचस रे बठवा, ते हार्ट अटैक में मरबे अब जा। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं, वो कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, कहे बठवा हरे का रे, ओ हरे। बाप रे, अतका बस चौड़ा सड़क दिखाई भी नहीं देत यार। कोन जगह कि मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार वो टक्कर मारने वाला मोर सामने में आ जाय ना, वो टक्कर मारने वाला तो खैर नहीं। पता नहीं अतेक बड़ सड़क में काकर आँखी नहीं दिखत हे जो मोला टक्कर मार दिस। देखन तो दे कोन हरे तेला। अब एकर तो इहीच लड़का दिखत हे, लगथे इहीच हरे, अब एकर मजा बतान दे। मिस्टर, अतेक बड़ सड़क में तोर आँखी नहीं दिखत रहिस हे? ओए ओए हेलो, गलती तोरे, गलत से तैं आस, अउ टक्कर तैं मोला मारेस ना, एकर सेती चुपचाप तैं सली बोर, अउ यहाँ से निकलते बस, समझे? एक्सक्यूज मी मिस्टर, जानथो, जानथो, तोर असन लड़का ला लड़की देखिस नहीं कि लाइन मारना शुरू कर देस, लाइन मारना नहीं तो। You are right खेखड़ी, तुम ठीक बोल रही हो। ओ हेलो, अपन खूबसूरती में इतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चले गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली? चल जा, जा। ए, तोर असन लड़का मोरो कॉलेज में बहुत हे, लेकिन तोर असन बदतमीज अउ खड़ूस नहीं देखे रहे हों। गलती तोरे, तैं सॉरी बोल अउ तैं निकल। दबा बल्लू। भले नानचक हे, लेकिन ये टूरा ल बने दबा। ठीक। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैसे तरह चिक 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 चिल्लात हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हव, तोरे बर बना हे गुड्डू। हव, हव। अरे यार, गलती एकर रहय, चाहे गलती मोर रहय, चल जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जथे का, अउ माफी मांग के ना, ए लड़की के साथ दोस्ती कर लेथंव। बने जानथस, तैं दोस्ती करबे, दू चार दिन होही तहन पियार करहूं कबे, तहन मैं घंटा बजात रहूं एकर। इतना पिटाई पीटूंगा ना बठवा, रा, रा, रा। चल यार, जाके लड़की से बात करके देखता हूँ। ओए हेलो। का होगे? अजी सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रहिस हे अउ मोला जाय म बहुत देरी हो गे रहिस ना, एकर सेती मैं जल्दी जल्दी म जावत रहेंव अउ तोला देख नहीं पाएंव यार, एकर कारण तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का काम? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. अरे यार, लड़का सॉरी बोलत हे, एकर मतलब अच्छा लड़का हे, नहीं तो आजकल के मन ह बिना गलती के काकरो सामने नहीं झुके। अउ वैसे भी गलती तो मोरो से भी होए हे, मैं भी तो जल्दी जल्दी म रहेंव, लेकिन लड़का बेचारा अकेला सॉरी बोलत हे, तेकर ले ना मैं भी सॉरी बोल देथंव। मतलब ए टूरी सेट हो। ए साले इकरे मन के सेती खातू ह नी मिलत गा। जा रे साले हो जा। अच्छा सुनत हस? हाँ, बोल ना। ओ का हे ना, आज मोरो कॉलेज के पहला दिन हरे अउ मैं भी जल्दी जल्दी म रहेंव। अच्छा। तो मैं भी ना तोला देख नहीं पाए हंव, गलती से टकरा गे हंव। अच्छा। तेकर मतलब गलती तो मोरो से भी होए हे, त मोला भी माफ कर देबे, I am sorry. It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कइसे तरह चिक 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 चलत रहिस हे, लेकिन एक कप प्यार से सॉरी बोलेंव, एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ए लड़की के ना नाम पूछ लेथंव। पूछो रे, तुहरे दिन बादर आहे बाबू हो, पूछो, पूछो, पूछो। ओए हेलो। अब का होगे? अच्छा मोला एक बात बता, वैसे तोर का नाम हे जी? मैं तोला अपन नाम काबर बताहूं? तैं अनजान लड़का, मैं अनजान लड़की, वैसे मोर नाम ला जान के तैं का करबे? एक लात दे साले अमलोर में फेंकाए सीधा। चाहे तू बता, चाहे न बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, सोच लेगा, वो ढूंढ लेगा, पूछ लेगा, वो ढूंढ लेगा। ए मला पूजो रे सारा माला। अच्छा बाबा, वैसे बता दे कि तोर नाम का हे? अच्छा, मोर नाम ला पूछेस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हूँ। वैसे मोर नाम हरे खुशबू साहू। वाओ, कतका सुघर नाम हे जी लड़की के, खुशबू, नाइस नाम। हाँ, ठीक हे। हाँ, सगच घर गदर मचाय ला हे। ठीक हे, ठीक हे। अउ मोर नाम हे बदबू। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मैं तो अपन नाम बता डरे हूँ। अच्छा। लेकिन तैं तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। बेटा तेरा बजाएगा मैं बैंड बाजा, नाम हे रोगो, अउ जे मोर खुशबू तन ओधिये तेला। अच्छा खुशबू, हाँ, राजा। मोला एक बात बता, वैसे तैं काकर बेटी अस? मैं? हाँ। हाँ। ए ह ना अपन दई ददा खोज सक। अच्छा, मोर बाबूजी के नाम ला पूछेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहत हूँ। मोर बाबूजी के नाम हरे गोवर्धन दाऊ। अच्छा अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी अस? हाँ। ओ, ऐसी। हव, ए गोवर्धन साहू के बेटी मैं कोनो जानथो? मैं ह ना ओकर भांची दमांद। छट्ठी माव नाचा देखे बर। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। अरे मत ना देख तो सोचत रहो कितना बड़ दाऊद के साथ बदला लो तो लो कैसे, लेकिन वो ऊपर वाले वाह, तोर तो खेल ही सब निराला हे। अरे मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे, मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा मौका हे बेइज्जती के बदला लेके मोर हाथ में, ए मौका ला अपन हाथ से जान कैसे दूं? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे ना, ओकर से बेइज्जती के बदला लेना हे, तो अब मैं ओकर बेटी ला सहारा बना के बेइज्जती के बदला ले सकत हूँ, ओला अपन बाबूजी के कदम में झुका सकत हूँ। अब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूँ, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूँ, इतना फंसाहूँ कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। और जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपन आप से बहुत दूर कर दूं। और जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, तब रोते, बिलखते, तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। और ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछही कि बेटी खुशबू, तोला का हो गे हे? तब खुशबू बोलही, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आही और मोर गरीब के घर में आके बोलही, राजा, मोर बेटी ले रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला बची तक के नीचे में दबा कर दूं। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती होय बर तैयार हो जा। खुशबू, खसक रे साले, शक्ति कपूर लहुटत हे रे। आओ ला लेता मेरी जान। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के साथ अभी अभी दोस्ती होय हे, कहीं अपन दिल के बात बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेथों, कोशिश करे में जथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। चल बात करके देखता हूँ। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काए? अजी सुनत हस? मैं तोला एक बात बोलना चाहत हूँ, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? अगर बुरा माने वाला बात होही तो जरूर बुरा मानहूँ, नहीं तो नहीं मानों। अच्छा, सच्ची में नहीं मानस? सच्ची में बोल दों? बोल दे। अच्छा खुशबू सुनत हस? खुशबू, I love you खुशबू। एक लात दे साले, सीधा बक्सा म फेंकाए। जब मैं एक दिन एला I love you बोले हूँ, त मोला नहीं बोलही, त तोला कहाँ बोलही रे बठवा? अच्छा राजा सुनत हस? हाँ, बोल ना। तैं तो अपन दिल के बात ला बोल डरेस। अब मोरो दिल के बात ला सुनबे? जरूर। अगर मैं बोलहूँ त बुरा तो नहीं मानबे ना? अरे यार, एमे बुरा माने वाला का बात हे? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सही में बोल दों? हाँ, बोल दे। I love you too राजा। लखन सिया रामचंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, चलो आरती की तैयारी करो, चलो। अच्छा खुशबू सुनत हस? अरे यार, पता हे, जैसे तैं मोर प्यार ला स्वीकार करेस ना, ऐसे लगथे मोला पूरा जहान के खुशी मिल गे। अरे पता हे, मोर दिल में कुछ बात हे, अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दों। बोल दे। अच्छा सच्ची में बोलों? अच्छा खुशबू सुनत हस? अजी दिल एक मंदिर है। ओह! अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। छोटू। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अउ प्यार करो सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। मैं भी कुछ बोल दूं का? जरूर। सही में बोल दूं? हाँ, बोल दे। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। अच्छा। अरे तोरई मुंह के। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। ओ पाय कथों, अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? राजा ला तो खुशबू मिल गे, का मैं डोकरी ल चांटों? अच्छा खुशबू, सुनत हस? अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। गले लगने का मन करता है, मगर इज्जत का है सवाल। अजी ऊपर से पानी गिरे, नीचे होगे खोदरो। अजी ऊपर से पानी गिरे, नीचे होगे खोदरो। राजा ला तो खुशबू मिल गे, रोंगो होगे थोथरो। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, पता है, जब से तोर से मिले हों ना, ऐसे लगथे कहीं दूर घूम के आथन। वाह राजा, ते तो मोर दिल के बात ला बोल देस। अच्छा, जाबो? चल। ले चल। अरे, अरे, रुको रे, महूं आत भाई। ए, रुको रे। कति जाही? ला, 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 ला। एक झलक म मोला दीवाना बनाए, मया होगे वो लाली, मया होगे ना। One, two, one, two, three, four. मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजरिया के आँखी के कोर वो, मोनी करे हे जैसे मन कोर कोर वो। कारी कारी काजरिया के आँखी के कोर वो, मोनी करे हे जैसे मन कोर कोर वो। बेनी म झूले तोरे गोंदा के फूल वो, हिरदय में लगथे रानी गड़े जैसे सूल वो। मया होगे वो, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। रही बात के, नींद बर गुंडा होगे, नींद नहीं रात के। तोला बाकी चिंता नहीं हे, नहीं हे कई बात के, नींद मोर गुंडा होगे, नींद नहीं रात के। सपना म आए रानी, मोला गुदगुदाए रानी, सपना म आए रानी, मोला गुदगुदाए रानी, एक झलक म मोला दीवाना बनाए। मया होगे वो, मया होगे रे, मया होगे वो, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो, मया होगे ना, मया होगे वो, मया होगे ना, मया होगे वो, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना। मया होगे रे तोरे सने। मया होगे ना। धरो रे, धरो। तू मोला नहीं आए रे। मारे ते मारिस बने लागिस साले महू ला। काबर कि मैं खुद फायदा म रेहेंव। ए मला का सुन दिस रे। रोई। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ भुसड़ी। अच्छा खुशबू। हाँ राजा। चल ठीक है, मैं घर जात हूँ ना, बाय। वाह राजा, तोला तो आए अभी ज्यादा टाइम भी नहीं होवत हे, अउ घर जाहूँ बोलत हस। अरे यार, अपन हाथ के घड़ी देख, 4 बज गे। हाँ तो? तो हाँ, एको कन अउ गदबदान जी, बने मता तहाँ रोपा जगाबो। अरे यार, तोला घर जाए म देरी होही ना। अगर ते घर चल देबे ना राजा, तो मैं बात नहीं करों, मैसेज नहीं करों, कॉल नहीं करों, कुछ भी नहीं करों। तोला घर जाना है ना तो जा। डाल दे साले के नंबर ला ब्लैक लिस्ट में। अरे यार, छोटे छोटे बात बर नाराज हो जाथस। अरे पगली, मोर बात ला समझे कोशिश कर। का बात ला समझों? देख यार, तोला घर जाए म बहुत देरी हो चुके हे ना। अगर तैं घर देरी से जाबे तो तोर मम्मी तोर पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ थे और कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे ना तो हमर दूनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हूँ कि जल्दी घर जा। हाँ, वैसे बोलत तो ठीक हस, लेकिन कल कतना टाइम कॉलेज आबे? 10 बजे। ओकर से पहले नहीं आ सकस? ले 3 बजे रात के कॉलेज में खुसर जाहूँ। उ तन साले झंडा वंडा ल फहरात रहो। जतका जान कॉलेज खुली ततका जाना ही भाई। ए टूरी काला उहलेदार हे कथों गा। अच्छा सुनत हस खुशबू, एक काम करबे, जैसे ते घर से निकलबे ना मोर पास कॉल कर लेबे, ठीक है? हाँ, ठीक है। बाय। बाय। बाय मत कर साले, बड़े जान खंभा है ओकर। झपा जाए रहते अभी। काबर नहीं झपाई? क्योंकि प्यार अंधा होता है। चल। कहाँ रे रुदवा मछरी? मैडम जी नमस्ते। नमस्ते। ते कैसे अतना लेट कर देस? कैसे के? ते कैसे अतना लेट कर देस? अब ते बठवा ल कैसे सेट कर दे? साले सुतई मुंह टूरी मोला सिखावे रे। हम सीखे पढ़े सिखावे रे तेहा रे। अच्छा, अच्छा मत आत हो। अब बने रोटोवेटर चलात हो। साले जागे धान ला। ठीक है गा, बढ़िया करत हो, बढ़िया पढ़ाई करत हो। सब ला देख डरिस। सब ला का, तुहर गदर पिक्चर ला भंग भंग ले देख डारे। बस एके काम बचे, सन्नी देओल जाही पाकिस्तान, बोरिंग ले उखानी उच्च बाचे। तहान सब चीज हो गे, बस। ठीक हे, ठीक हे। माँ ला मत बताबे, नहीं? हैं? माँ ला मत बताबे। मैं बताहूँ, मतलब बताहूँ? मत बताबे, माँ इसने इसने नहीं जाने। काला नहीं जाने? माँ प्यार मोहब्बत ला नहीं जाने। अच्छा, तो दई प्यार मोहब्बत ला नहीं जाने? त ते कदे तन ले टपक गेस? मैं का जानूं? ते ऊपर तन ले करा पानी असन टूटे हस। साले पिटपिटी सांप असन गिरे हस ऊपर तन ले। देख ले, नान चक रेंवट पोंछे नहीं जान, प्यार, प्यार। ऊ झापड़ देथों नहीं, फेंका जाबे तन। त माँ ला मत बताबे। ले नहीं बताऊं, चल ले महूं प्यार कर ले। माँ ला बताहूं, इसने इसने कबे ते। त ओ टुरा ल काबर करथस रे? अरे, हमन डांस सीखत रहेन। हाँ, ए गांव में ना एके आदत, गांव में कतको सुंदर आय, ए टूरी मन दूसर गांव टूरा ला लाइन मारथे। साले घर में नांग देव भिंभोरा खोजे जात। हैं? एती फोस फोस कराते ना नहीं देखा। हैं? तोर दिमाग खराब रे। मैं बताहूँ मतलब बताहूँ, समझ गे? मत बताबे। काबर नहीं बताहूँ? मत बताबे। देख, एक चीज मैं नहीं बताऊं। काय? सोच समझ के जवाब देबे। तब बताबे तब तो। हाँ ना, एक कन तीर में। काय? मोला ना छोटे पापा कबे त नहीं बताऊं। छोटे पापा। एला कोन लाइन मारी? ये दे मुरई, ये चेचकी मुरई रथे नहीं नान चाहे। ए, कल सुंदर का दई बम हे। मोर ने था उई तने। चल घर जाओ, बस आना। हाँ रे, चल जाबोन। अब सुनत हस खुशबू? काय? अउ टन टने टूरी। अउ तोर बाल खुला खुला। अउ मोला तो फंसाई दे हस रे। दीवाना बनाई ले हस रे। चल। टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। माँ, ए माँ। चुप। काय? चिल्लाए ला थे। त कइसे चिल्लाऊं? स्वर से बोल। स्वर से? ये सा रे गा मा, पांच स्वर। सात स्वर होथे। ऐसे स्वर से बोल। मैं। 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 हर। मोला नहीं आय उसने। नहीं जाना ते बोकरा ल धर। ये कहीं चिल्ला चिल्ला, ऐसे चिल्ला जैसे बोकरा मन ला पूछथे, बोकरा मन नरियाथे, तिसने नरियाथन, त हमर डोकी दाई यही हमर बोकरा ल कोन पूजा थी के। ऐसे ना। ए खुशबू देख तो रे। ए बेटी, हमर बोकरा ल कोन लेगत रे, देख तो रे, देख तो रे। चला बैठी कर, बैठी रहो। कब तक जवानी छुपाओगी रानी, कुंवारों को कितना सताओगी रानी। कब तक जवानी छुपाओगी रानी, कुंवारों को कितना सताओगी रानी। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। कइसे करथे रे माँ हा? हैं? कइसे करथे? वो कुछ नहीं करे। तोर दई के जवानी अउ सनसनात तइसे लागथे। चुप रह, कइसे कइसे गोठियाथस? हेलो माँ। हेलो बेटा। हेलो मॉम। मौका के फायदा उठा टूरा नहीं तो। ते कैसे करथस रे? ते पोटारे तइसने महूँ पोटारत का रे? अरे मैं पोटार सकथों काबर कि ओ मोर माँ हरे। महूँ पोटार सकथों। काबर? काबर कि मैं तोर छोटे पापा हूँ। आगे बोलथे तेरी माँ। बतात हूँ। छोटे पापा। हाँ। छोटे पापा। दे, कैसे कहत रे? ए माँ। काय या? ते कहाँ गे रहेस ओ? तोला अब्बड़ जान के चिल्लात रहे हों। अरे बाड़ी डाहन तो रहे हों रे। कहाँ गे रहे डोकरी के? मैं कैसे बहिर बर कन्हा लोग नहीं जानो टूरा? कैसे बहिर जाए ऐसा नहीं दिखे हो? कैसे करथस रे? अरे, जब दो बड़े बात, चा, तोर माँ है ना, मैं कोन हूँ? चा सुतबे जा, जा। ओ दिमाग, अतका जान नहीं सुतो टूरी हो, दिमाग खराब कर दो तुम। कैसे, कैसे करथस रे? कमा धमा का रहे साले, ये टूरी मन के मारे नींद नहीं परे, सुतते नहीं। काय या? मैं रोंगो संग कॉलेज नहीं जाऊं। काबर दई? तोर संग कोन जाही रे, छूतही मुंह का। जानत हस, मैं कॉलेज ले आत रहेन ना। कैसे होगे? त रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। का? साले मस्को तेरे फोकट फोकट के। कैसे करथस रे? फोकट फोकट के मत कहे का, समझ गेस? अरे। कब मारे हर तोला रे? अरे उसने नहीं कहत रे, वाह, मस्त दिखत, कहाँ ले हस घड़ी, दिखा तो। काला? ये दे ला, इसने ना महूँ पापा ल मंगहूँ, ऐसे कर रहा ना, ये दे ऐसे। मैं नहीं देखा, चोट्टी नहीं तो। नहीं चोरा, उसने चला मंगहूँ, दिखा ना। ऐसे कर रहा। माँ, मर गए, मर गए। कैसे टूरा? हरामखोर नहीं तो। साले मैं मस्कत नहीं हूँ, तब मस्कत है। मोर दिमाग खराब मत करो, डोकरा नहीं है, दोनों झन के मसक दूँ मैं बता। का रे? टोटल धन मरत रहो। हरामी नहीं तो। अउ जानत हस माँ, आज मोर सहेली के बर्थडे रहिस हे, त मैं हा ना मोर सहेली बर बैग ले रहे, ओला दुहूँ कहिके। कहाँ? तेला रोंगो चोरा के धर ले हे। टूरा चोट्टा हो जात हे रे। इतिया रे। काय? रे आज चुचुटिया मुँह के। ए काकर बैग ए? मोर सहेली के। कहीं टूरा वाला सहेली कथे? अरे टूरी हरे हो। ओ हा, ओ बठवा सन नाचत रे, ते टूरी हे? बठवा नहीं, बठवी। ओ बठवी हे? हाँ। त ओकर तो नान नान चुंदी रहिसे। अरे, तो अपन चुंदी ला कटवा दे रहे। काबर? मैं का जानूं? अच्छा, ओकर डोकी दई मरिस, तब वो टूरी मुंडी हो हे। अले कहीं टूरी मन मुंडी होही, मोला सिखोथा। अरे, हिप्पी कटिंग होही रे, आजकल के फैशन हे, महूँ कटवाहूँ उसने। ए माँ, मैं कॉलेज गेंव तहन छत में मोर कपड़ा मन ला सुखा दे रहेंव, निकाले हस माँ? जा, तोर कपड़ा बताएस रे मोला। खा दे, जा। ए, वो मैं जात हूँ, अपन कपड़ा मन ला निकालहूँ, तोर काला निकालना है रोंगो? मोर चड्डी ल हेर दे बेबे। छी रे, मैं नहीं निकालूं, अब्बड़ बस्साथे। त मोर बिना परमिशन के मोर सामान ला काबर सूंघथो रे? मैं नहीं सूंघो रे। ए ह नहीं सूंघे रे, मैं ह सूंघथो। मैं जात हूँ माँ। आनी बानी गोठियात रही हरामी नहीं तो। करत हे। एक छापा मारू नहीं जानता है भी। का हो गया वो? का हो गया? अब बता ना रे। तो सुन तो ले। कैसे? अब हमर खुशबू के पढ़ाई लिखाई कैसे चलत हे? एक नंबर चलत डौकी। ए, पूरा गरियाबंद जिला में टॉप करही, टॉप। ये रोंगो। ओए। काय कमी हे दई मोर खुशबू में? पढ़ाई लिखाई में फर्स्ट, काम बूता में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट। मोर खुशबू असन दिया धर के खोजब नहीं मिले रे। हाँ, तोर बेटी काम बूता में फर्स्ट, पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, अउ लाइन मारे बर घलक फर्स्ट। काय के? जे दिन में जानबे डोकरी, ते दिन में होबे सीधा फर्स्ट। मोला काय करे बर, मरहू जाओ। ए डोकरी दाई। काय का? तोला बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत हूँ। कैसे हो गे, बता ना गा। अबे दे, मौका म चौका। ले त का हो गे, बता ना रे। अब लोग लइका मन नहीं हे त। कैसे हो गे? कई झन खांसबे ते जान दाद। से कम ए भाई, खांसी धरे त गोली ल खाना टूरा कैसे गोली नहीं खावा। त कैसे हो गे? डोकरी तो। मोर दिल के दर्द ला कभू त मरदा त जानता। का तोर दिल के दर्द दई? तो मैं एक ठन गाना गाहूँ कहात हूँ डोकी दाई। काय गाना गाबे गा? का, एहे गाना गाओ। का? विवेक शर्मा के गाना गाओ। विवेक शर्मा? अच्छा अच्छा गाना है। काय गाना गाओ? सुन। काय? बइला के घाघर बाजे घन घन। कइसे किहिस गा? तो होता ना। दे। ओ वाला बने नहीं लागे गा। कदे वाला गा? ओ वाला गाना एक ठो, काय कथे? फलानीन वाला? हाँ, हाँ, वाला मोर मस्त आ फलानीन। जाते। आना वो। आत, आत। दिखे म चुक चुक, पादे म फुस फुस, बदबू बवाल हे। मोर फलानीन हा भारी पदरी। बने गाना गाही कहात हों, त कहाँ पदरी पदरा लगाए हरामखोर हा। त मोर मोबाइल के स्पीकर रहा, अइसे झरझराथे, त घेनघेनाथे, त कुछु कर उसने सुनाथे मोला। ए डोकी दाई। काय गा? बाबा कइसे नहीं आए वो? अतका दिन हो गे, गाँव गे, कइसे नहीं आए वो? हाँ, देख ना गा, इतना दिन हो गे बेटा, कइसे करबो, समझ नहीं आत, देख मोला ना। छोड़। काय हो गे? बाबा सन रिश्ता ल जोड़। दे। मोर सन रिश्ता ल जोड़, बाबा छोड़। कइसे करथस रे? चल, लव मैरिज करथन। ये दे। पूरा मोर सन लव मैरिज कर, देखत हस? मोर में कहीं कमी हे? ओकरो दू ठन गोड़ हे, दू ठन हाथ हे, दू ठन। तोर में सरी कमी हे गा। त डोकी रे, जब मजाक नहीं कहूँ लड़की। हाँ, गा, आज कोन आत जानथस? कोन आथे गा? तोर बहिनी मन तो छट्ठी म आथे वो। अई हाँ, खुशबू फोन लगा रहिस गा, बतात रहिस हे। बतात रहिस हे? हाँ। त एक काम करथों। कइसे होगे? खुशबू ल कॉलेज छोड़ देथों। हाँ। उ तन ले काय लाना हे? 1 किलो भांटा लानबे। 1 किलो भांटा। 1 किलो टमाटर। 1 किलो टमाटर। अउ मोर बर 20 रुपया के सुस्की। ले मैं बाजार जात हंव, ले। बाजार चौक से वो नोनी ल उठा लूँ, तन कॉलेज छोड़ दूँ, ओकर बाद सगा सोदर आदि के साग भाजी लेके आत हंव। ले ठीक हे, हाँ। अउ टूरी जल्दी भेजबे, बड़ देरी करथे। ले ना गा, हाँ जात। चल ठीक हे, मैं जात हंव झोला ल धर के। हाँ। कहाँ रे मोर झोला हरे? ए झोला नहीं होय, ए झोल झोला ए। पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुपया दव मोर नाव हा। पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुपया दव मोर नाव हा। मिले आबे छुरा के बाजार मा। मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो। एक नंबर गाथस बन बिलवा, ओकर जवाब देंव। पूछत पूछत आहूं तुरी नाव ला, रूपनाथ बन बिलवा। वाह! वाह, इतना नहीं। जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? तोर एहे मेछा। एकदम यादव जी। मस्त लगथे, दिल खुश। गदगद ना। झरिया, झरिया। झरिया, कोसरिया, लबरा, डिंगरा, बनबिलवा, ये सब तुंहर में होथे, मैं जानत। डिंगरा, बनबिलवा ला नहीं होय जी। झरिया? झरिया, झरिया। हमर तन उसने यादव नहीं, हमर गाँव। गरियाबंद जिला में का यादव हे? ओ मन ज्यादा हे। का हे? रउत लड़ंगा का हे? तो भड़ंगा मन सन मिले हो तुमन? नहीं, नहीं। तुमन नहीं मिले हो, हमन मिल गे हन। वो लेन देन चलबे नहीं करू। एहे दाऊ गोवर्धन दाऊ के ओकर बेटी ल देखे हस? अच्छा, वो खुशबू ल कथस? हाँ। वो हालत में रोज देखथों। एक झापड़ दूं साले, एक घाव उंडे रहे तो फेर उड़न जाबे समझ के। अब नहीं उंडा। उतर गे ना बाबू, ओला मत देखे कर। कैसे? खुशबू सिर्फ मेरी है। अरे दादा। मत देखे कर ओला। ले भैया, नहीं देखों, अउ वही ना। अउ बता। भेज दूँ, कहा देगा, भेज दूँ। अउ दोबारा देखे हस? नहीं देखे, बता। अगर खुशबू आही ना, तो मैं बाजार तन जात भेज देबे, ठीक है? हाँ, हाँ। मैं ह जात हूँ बाजार, ठीक है? कहाँ गे रहे रे, रेमटी मुँह का? कहाँ जाहूँ रे, घरेच में तो रहे हूँ। घरेच में रहे हूँ, कतका जान के इंतजार करे वो। ये साले बिलवा तोला देखथों कथे, उदी हे, उदी। छी रे, मोला नहीं देखे हो। एक घांव उलन गे रिहिस कथे, नाचा हो पे। देखत, देखत। तेरी। मैं कहाँ जात जानथस? कहाँ जात हस? आज ना तोर मौसी मन आत हे वो, हमर गाँव में। मौसी मन आत हे? का? अउ मौसा मन नहीं आत हे? ओमन नहीं आत हे, साले मन समोसा खात हे। काबर? अरे खेती किसानी के दिन हे त नहीं आत हे। नाचा के झरत ले मोला मौसा कबे। मैं नहीं कहा, तिहीच तो छोटे पापा कबे कहे हस। अब छोटे पापा ल मार गोली। त काय कहूँ? न तइसे मान, तोर दई तन घलक बन जाए अउ तोर मौसी तन घलक बन जाए। हाँ। अब के बाद अइसे मानबे मोला। कैसे? छोटे छोटे मौसा मौसा पापा। पापा। छोटे मौसा पापा। अरे ठीक हे। ठीक हे? हाँ। अउ मैं बाजार तन जात हों, बाजार तन ले तोर बर कहीं लानना हे? हाँ, मोर बर मिठाई लानबे, रसगुल्ला लानबे, अउ एक दर्जन मिठाई लानबे। ठीक हे, मैं जात हों। अउ देख, वो बठवा टूरा तन मत जाबे, समझ गेस? हाँ, नहीं तो चनी चनी काट के फेंक दूहूँ जाने। नहीं जाऊँ रे। बाय। बाय। Love you. चुप रे। हाथ दे ना। मैं नहीं हाँसों, ए जा गाँव, हाथ दे ना। ले जा। हँसी तो पट्टी। ले ना जा ना रे। ले मैं जल्दी आत हों रे। हाँ। ई कर हे रबे, मैं आत हों, चल। अतना टाइम ह हो गे, राजा ला तो बोले रहे हूँ जल्दी आ जाबे करके, लेकिन ओकर अभी तक अता पता नहीं हे, कहाँ होही, कैसे होही, कुछ भी पता नहीं। तेकर ले ना फोन करके देखथों, का पता रास्ता में होही। हेलो। हेलो राजा। हाँ खुशबू। कहाँ हस? अरे यार, मैं घर में हूँ। घर में हस? हाँ। का बोले रहे हूँ मैं तोला? मोला का बोले रहेस? अरे, 10 बजे कॉलेज आ जाबे करके बताए रहे हूँ ना। अरे यार, घर में मोर बाबूजी के अचानक से तबीयत खराब हो गे, तो सब काम ला मोला करना पड़त हे। मैं कुछ नहीं जानों, ते जल्दी आ, काबर कि ना मैं हमर घर के नौकर संग आ हूँ, ज्यादा टाइम तक नहीं रुक सकूँ। अच्छा बाबा, खिसियात काबर हस? अच्छा सुनत हस? ते पहली पहुँच जाबे त मोर इंतजार करबे, मैं पहुँच जाहूँ तोर इंतजार में, ठीक हे? अरे ठीक हे। बाय। बाय। हो, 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 हो। हो, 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 मोला भावे नहीं बुता काम वो। लेवत रहिथौं तोरे नाव वो। मोला भावे नहीं बुता काम वो। लेवत रहिथौं तोरे नाव वो। तोरे खातिर में हौं बदनाम। हाय रे तोरे सुनता, ले दारी मोर जान हो। हाय रे तोरे सुनता, ले दारी मोर जान हो। तोर हो गे मोर उमर तमाम हो। हर सांस म हावे तोरे नाम हो। तोर हो गे मोर उमर तमाम हो, हर सांस म हावे तोरे नाम हो, घड़ी घड़ी धरौं तोर धियान। सुलगत हे तोर पीरित के आगी, झिर झिर जरत बरत हौं मैं। तोर मया मा बन के मैं जोगी, माला जपत फिरत हौं मैं। सुलगत हे तोर पीरित के आगी, तिल तिल जरत बरत हौं मैं। तोर मया मा बन के मैं जोगी, माला जपत फिरत हौं मैं। कोन घड़ी कोन बेरा मा आबे, तनी तोही बता ना वो। कोन घड़ी कोन बेरा मा आबे, तनी तोही बता ना वो। आवे नहीं कहीं काम वो। तोर बिना जी हलकान वो। बोल आवे न मैं बुत काम वो। तोर बिना मन हर हलकान वो। ए बेटा मैं हौं बदनाम। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान वो। तोर मया मा होगेंव दीवानी, मोला खवाए का तैं मोहनी, पी के ये तोर पीरित के पानी, सज के संवर गे मोर जिनगानी। तोर मया मा होगेंव दीवानी, मोला खवाए का तैं मोहनी, पी के ये तोर पीरित के पानी, सज के संवर गे मोर जिनगानी। मया के रंग मा रंगा के संगी, सपना सजाए तैं सतरंगी। मया के रंग मा रंगा के संगी, सपना सजाए तैं सतरंगी। छिन भर नइ हे आराम हो। का होही एकर परिणाम हो। छिन भर नइ हे आराम हो। का होही एकर परिणाम हो। ये सोच के हौं हलकान। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। मोर भाव नहीं बुत काम वो। लेवत रहिथौं तोर नाम वो। मोर भाव नहीं बुत काम वो, लेवत रहिथौं तोर नाम वो, तोर खातिर मैं हौं बदनाम। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। हाय रे तोर सुरता, ले डारे मोर जान हो। खुशबू। का राजा, इही तोर आए के टाइम हे? मैं कतना टाइम के तोर वेट करत हों, तैं हमेशा अइसनेच लेट करथस। अरे यार, जितना समय तैं यहाँ हस ना, मैं भी यहाँ उतना समय के आ गया हूँ, मगर मैं तोला छुप के देखत रहे हूँ। अगर खुशबू मोला एक पल नहीं देखही, तो कैसे करही करके। पता हे ना राजा, मैं तोला एक पल भी नहीं देखंव त मोर दिल एकदम बेचैन हो जाथे। राजा का करत होही, कैसे करत होही, कैसे होही करके हमेशा तोरेच बारे में सोचत रहिथंव। अच्छा, सुनत हस खुशबू, मैं भी ना घर में हमेशा तोरेच बारे में सोचत रहथंव कि खुशबू का करत हे, खाना खाए कि नहीं। पता हे खुशबू, जैसे तोर हाल हे ना, वैसने मोरो हाल हे जी। सहीच में? हाँ। अच्छा खुशबू, मोला एक बात बता। का बात? याद कर, मैं तोला कुछ काम बोले रहेंव ना। का काम बोले रहेस ते? तो रोज मोला कुछ ना कुछ काम बोलथस, मोला कैसे याद रही कि ते मोला कुछ काम बोले रहेस? अरे सच में ते कितना भुलक्कड़ हस। अरे पगली, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिस ना, और मैं बोला कि मोर कुछ काम है, तो जाके मोर रिजल्ट ला देख के आबे करके, तो अपन रिजल्ट ला देख के आए हस? हाँ, ओला तो मैं देख के आए हूँ। अच्छा, तो एक बात बता, वैसे तोर रिजल्ट के का होइस यार? मोर रिजल्ट के, मैं तो पास हो गेंव राजा। सच में ते पास हो गेस? हाँ। यस। ए खुशबू, काय? ये तो बहुत खुशी की बात है यार कि तोर जिंदगी ते पास हो गेस। अच्छा एक बात बता, वैसे मोर रिजल्ट के का होइस यार? तोर रिजल्ट के, ते भी पास हो गेस। सच में मैं भी पास हो गया? हाँ। ए खुशबू, आज कितना डबल डबल खुशी के मौका है ना, तोर जिंदगी ते पास हो गेस, मैं भी पास हो गया। अरे आज तो फुल घूमबो, फिरबो, फुल एंजॉय करबो, फुल शॉपिंग करहूँ तोला मैं। सहीच में? हाँ। पता है राजा, एक ठन अउ खुशखबरी है, जेला ना मैं तोला बताना चाहत हूँ। अच्छा। फेर आ गे रे शमशान घाट के मुर्दा। आज इस नांग नागिन को मेरे को पकड़ना है। कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन की। कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन की। अब हम तेरे बिन राम दुहाई आई सजना रात मिलन की। कितने दिनों के बाद आई सजना रात मिलन की। तो यहाँ पर छुपा है नाग नागिन। अच्छा खुशबू, हाँ राजा। अच्छा मोला का बात बताने वाला रहेस यार? पता है राजा, पहले ना हमर घर हमन दो झन रहत रहेन। अच्छा। अब ना हमर घर तीसरा मेहमान आने वाला है कल। ए खुशबू, काए? ये का बेहुदा मजाक करत हस ते मोर साथ? मैं का मजाक करत हूँ? अरे यार, कल तोला कोई लड़का देखे बर आने वाला है, अगर तोर शादी काकरो साथ हो जाही ना, अरे ओए पागल, मैं तो जीते जियत मर जाहूँ रे। ओहो राजा, ते तो मोर बात ला समझत ही नहीं हस, पहली मोर बात ला समझे के कोशिश तो कर। अरे यार, बात ला गोल गोल मत घुमा, का बात है, कैसे बात है करके ना सीधा सीधा साफ साफ बोल। अगर मैं ये बात ला बताहूँ त गुस्सा तो नहीं करबे ना? अरे ओ पगली, एमे गुस्सा करे के का बात है? अरे तोर से प्यार करे हों तो गुस्सा के का बात है यार? सहीच में बता दों? हाँ बता दे। राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। बोलो बजरंग बली की, श्री रामचंद्र की जय, जय श्री राम। जय जय श्री राम। मारो। का किहिसे? हाँ, ते घर वाली ते बताबे। माइक में बोल तो तुरंत 50 खसकहूँ। ए टूरी का किहिस तेला बता। नी जानो कथे। ये छट्ठी होत तेकर लइका हरस नी, मैं चिन्ह डारे हूँ तोला। कैमरामैन फोकस करो इसको। जे बताही तेला 50 रुपये इनाम हे। टूरी का किहिस? मैं नहीं जानो, मोर पापा जानथे। तुमन नहीं जानो रे, ठुर्रू मछरी हो। ए स्टिकर लगाए थे। तुमन का पर झगड़ा तो बे? तुमन नहीं जानो। तुमन के भी मुचमुचा नहीं बेटा। तुमन नहीं जानो अभी। मेछा जागे हे, जागे हे। कते कर जागे हे? ठुठवा मुंह के हो। ए टूरी काय कही जानथो? परमानेंट। परमानेंट मतलब का होथे इंग्लिश में समझथो? रेगुलर, रेगुलर। मतलब ना तोला समझात, ए सरही दांत, ते अब्बड़ दूध पीथस तइसे लगथे दांत सर गे। मतलब ए टूरी हे ना, ए टूरा घर में खुसरना चाहथे। मतलब एकर मतलब होथे परमानेंट जाना चाहथे। मैं सब ले जान डारथों जी, मैं तो पूरा जान डारथों त। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली है। अब खुशबू तो कोनो दूसरा लड़का के बारे में सोच भी नहीं सके, ना कोनो दूसरा के साथ शादी भी नहीं कर सके। और हाँ, एकर से अच्छा मौका कब मिल सकथे कि खुशबू ला अपन आप से दूर कर दों। अरे आज जैसा भी हो, चाहे साम दाम भेद जो भी आजमाना पड़े, आजमाहूँ, मगर खुशबू ला अपन आप से दूर करके रहूँ। अरे जब तक खुशबू ला अपन आप से दूर नहीं करूँ ना, तो अपन बाबूजी के जो बेइज्जती के बदला लेके जो अपन मन में ठाने हों, वो पूरा कैसे होही? अरे गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में कैसे झुकाहूँ? आज खुशबू ला अपन आप से दूर करूँ। और हाँ, जब आज खुशबू मोर से दूर हो जाही ना, और रोते बिलखते जब अपन घर में जाही, तो गोवर्धन साहू ओकर रोना धोना ला देख के पूछही कि खुशबू, तोला का होगे? तब खुशबू बोलही, बाबूजी, मोला राजा चाहिए। तब खुशबू के रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछही कि खुशबू, तोला का? जब खुशबू अपन हाल के बारे में जब बताही ना, तब गोवर्धन साहू ला पता चलही कि बेइज्जती के मतलब का होथे। अरे, जब कोनो इंसान के बेइज्जती हो जाथे ना, इंसान मरना पसंद करही, मगर जीना पसंद नहीं करे। गोवर्धन साहू, अब तोला पता चलही कि बेइज्जती के मतलब होथे का। अरे यार, लेकिन मैं खुशबू के पास जाऊं तो जाऊं कैसे? अच्छा, अब मैं खुशबू करा जाके ना बिल्कुल नाटक करूँ, नाटक, वो भी कैसे? बिल्कुल अनजान बन के। ऐसे नाटक करूँ कि मोला कुछ बात पता भी नहीं है, ना कुछ बात जानों भी नहीं। चल खुशबू से बात करके देखता हूँ। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काय? अरे यार, का बात बोलथस? मोला कुछ भी समझ में नहीं आय। देख, हवा की तरह मोर पास आथस और कुछ बोलथस और झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बात बोलना चाहथस? मोला कुछ भी समझ में नहीं आय। ओहो राजा, मोर बात ला समझे के कोशिश तो कर। अच्छा, मोला एक बात बता, तैं मोर से प्यार करथस? हाँ, मैं तोर से दिल और जान से प्यार करथों। अच्छा, तो एक काम कर, आंखों में आंखों मिला के देख और हाथ में हाथ देके बोल दे कि का बात है। सच में बोल दों? हाँ, बोल दे। राजा, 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 मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ, राजा। अरे, ये का बेहुदा मजाक करथस तैं मोर साथ, हाँ? तोला पता है ना कि राजा ला ऐसे बेहुदा मजाक बिल्कुल पसंद नहीं खुशबू। और तोला पता रहते भी तैं राजा के साथ ऐसे बेहुदा मजाक करथस यार। अरे ओ पागल लड़की, अरे आज कितना डबल डबल खुशी के मौका है। अरे तोर जो निकलिस, तैं पास हो गेस, मोर जो निकलिस, मैं पास हो गेंव। और आज तैं डबल डबल खुशी के मौका ला पल भर में बर्बाद करना चाहथस यार। अरे ओ खुशबू, बस की जेन बात बोलथस ना, ये सरासर झूठ है, सरासर मजाक है खुशबू। राजा, ये कोई मजाक नहीं होय राजा, यही सच हरे। और यही तो हरे हमर मया पीरित के निशानी, और तोला ये बात मजाक लगत हे। अरे पागल लड़की, जुबान संभाल के बात कर तैं। का बात बोलेस? मया पीरित के निशानी। अरे ओ खुशबू, का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से का बात कर देंव? का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से का घूम देंव? एकर मतलब ये नहीं कि सीधा सीधा तैं हमर बच्चा के। अरे काकर बच्चा ना काकर बच्चा तैं अपन कोख में ले फिरथस, वो बोलथस कि मोर प्यार के निशानी करके। अरे ओ खुशबू, जहाँ से मुंह काला करके आस ना, जा, वही जाके तैं डूब। हाँ। आज के बाद ये राजा ला अपन शकल भी मत दिखाबे। अरे राजा तोर शकल भी देखना पसंद नहीं करे। मोर नजर के सामने से तैं आज हमेशा हमेशा के लिए दूर चले जा खुशबू, यहाँ से तैं चली जा। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। क्यों किसी को अरे ओ पागल लड़की, मैं तोला कैसे लड़की समझे रहेंव और तैं कैसे लड़की निकल गेस यार। अरे पगली, अरे राजा तोर से सच्चा दिल और जान से प्यार करे रहिसे, मगर आज तैं तो मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। अरे ओ खुशबू, अरे आज कितना खुश रहेंव मैं। अरे हे राजा, ये दू चार दिन के मेल जोल में ना, ये दू चार दिन के प्यार में, हे राजा अपन पूरा जिंदगी भर के सपना संजो के रख डारिस रे। आज तैं तो मोर पूरा सपना ला तोड़ के रख देस यार। आज मोर पूरा सपना ला चकनाचूर करके रख दे। अरे पगली, तैं तो मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। तैं मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस। ये प्यार में क्यों होता है, ये प्यार में क्यों होता है, क्यों किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती। राजा, ये का बोलत हस राजा? तैं मोला कोन से गलती के सजा देत हस? मोर से अइसे का गलती हो गे? मोर प्यार में अइसे का कमी हो गे, जो आज तैं मोर साथ बेवफाई करत हस राजा? का बोलेस? गलती? गलती वो भी तोर से? अरे ओ खुशबू, अरे गलती तोर से नहीं रे पागल, गलती तो मोर से हे, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की से प्यार करे हूँ। अरे गलती तोर से नहीं, गलती तो मोर से हे ना, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की ला अपन दिल देंव, अपन दिल। अउ बोलथस कि गलती तोर से हे। अरे का बोलेस? प्यार में कमी। अरे ओ खुशबू, तोर प्यार में कमी नहीं रहिगे रे पागल, कमी तो मोर प्यार में रहिगे, मोर प्यार में। अरे तोर जैसे अमीर आदमी मन बर तो हमर जैसे गरीब आदमी के मया खिलौना के समान हे, खिलौना। अरे जैसे कोई छोटे से बच्चा ला कोई बाजार में खिलौना पसंद आ जाथे ना, खिलौना ला खरीदथे, जी भरत ले खेलथे, जब जी भर जाथे ना, खिलौना ला तोड़ के फेंक देथे। वइसने आज तैं मोर प्यार के साथ करेस ना खुशबू, यही सच हे ना, यही सच्चाई हे ना। नहीं राजा, अइसे कोई बात नहीं हे। तैं तो आज से पहले मोर ऊपर कभी गुस्सा नहीं करे रहेस, मोर ऊपर कभी नहीं चिल्लाए रहेस, लेकिन आज तोला का हो गे? तैं काकर भड़कावा में आके अइसने करत हस? का बोलेस? कि राजा तोर ऊपर चिल्लाथे, हाँ? अरे ओ खुशबू, वो बीते दिन ला याद करके देख। राजा आज तक तोर ऊपर कभू ऊंची आवाज में बात नहीं करिस हे। अरे वो दिन ला याद करके देख। राजा आज तक तोर ऊपर कभू चिल्लाय नहीं रहिस हे। मगर आज तैं नौबत ला लाके अइसा खड़ा कर देस यार, कि मोला तोला चिल्लाना पड़त हे, तोला मारना पड़त हे। अउ का बोलेस कि राजा काकरो भड़का में आके सब तोर साथ करत हे। अरे ओ मेरी जान, ये राजा काकरो भड़का में आने वाला नहीं हे, समझे? ये राजा तो आजाद पंछी तरह आजाद पंछी, जब उड़ना चाहे अपन मन के उड़थे, जब आना चाहे अपन मन के आथे। ये राजा काकरो भड़का में आने वाला नहीं। अउ हाँ, आज तो तैं गिरगिट ला घलो मान दे के रख देस। अरे जतना बेर तो गिरगिट रंग नहीं बदलो, तब तो तैं रंग बदल के दिखा देस। खुशबू, अब तैं मोर से दूर जाना चाहत हस ना, तो जा खुशबू जा। राजा आज तोला अपन प्रेम के डोरी से बिल्कुल आजाद करत हे, आजाद। मगर आज मोर से दूर जाय से पहिली तोला आज के बाद एक बात याद रखे लगही खुशबू, आज के बाद तैं मोर लिए मर गे अउ मैं तोर लिए मर गेंव। अउ हाँ, आज के बाद भूल जाबे कि तैं कोनो राजा नाम के लड़का से प्यार करेस अउ मैं भी भूल जाहूँ कि मैं कोनो खुशबू नाम के लड़की से प्यार करेंव। अब तोर लिए मोर दिल, मोर जिंदगी, मोर जीवन में कोई जगह नहीं खुशबू, मोर जिंदगी से हमेशा। जा खुशबू जा, जी ले अपन जिंदगी। राजा, राजा, राजा। रो ले रे साले पठवा। मोला छोड़ के मत जा राजा, मैं तोर बिना मर जाने वफा तुझको क्या दे, दिल कह रहा है दुआ दे। जाने वफा तुझको क्या दे, दिल कह रहा है दुआ दे। ये बेकरारी कैसे सहेंगे, रो रो के हम तो जिंदा यहाँ हैं, दर्द दिल हम कैसे सहें, दूर तुमसे कैसे रहें, तेरे दर्द से दिल यहाँ। रहा, मुझे भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। या तू मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा दे। मैं तो ना मांगूं किसी दर्द को, तू बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, मेरी महबूब से तू मिला दे। तू बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, मेरी महबूब से तू मिला दे। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। या तो मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा दे। मैं तो ना मांगूं किसी दर्द को, तू बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, मेरी महबूब से तू मिला दे। बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, मेरी महबूब से तू मिला दे। बुला ले। जीना बस में नहीं, मरना बस में नहीं, जिंदगी अब तेरे हवाले। जीना बस में नहीं, मरना बस में नहीं, जिंदगी है अब तेरे हवाले। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। या तू मुझको पास बुला ले, अबे, या दुनिया को आग लगा दे। अबे नीचे। तू न मांग किसी दर्द को, बुला ले। अबे नीचे। बुला ले ओ रब्बा। अबे नीचे उतार बोला ना। महबूब से तू मिला दे। अरे नीचे उतार। बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, महबूब से तू मिला दे। तू बुला ले, बुला ले, बुला ले ओ रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। अच्छा, तभी तो मैं सोचूं, एकर मजनू, एकर आशिक, एकर दीवाना है कहा करके। अउ तैं हमर दूनों बीच के बात ला सुनत रहेस ना, तैं छुप छुप के हमर दूनों बीच के बात ला सुनत रहेस ना, तैं हमर दूनों झन ला छुप छुप के देखत रहेस ना। अरे आज तक खुशबू मोर सामने कभू रोए नहीं रहिसे। अरे आज तक ओकर आंख में कभू आंसू नहीं आ रहिसे, मगर सिर्फ तोर वजह से, सिर्फ तोर कारण एकर आंख में आंसू आए, एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। जा, ध्यान से, ध्यान से देख एला। एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। हाँ, सिर्फ और सिर्फ तैं। त मैं टूरी ल छुए तक नहीं हूँ दादा मैं। अच्छा, मतलब तोला मोर बात मजाक लगथे? माँ कसम, तोर मौसी कसम। वाह! तोला मोर मौसी के झूठी कसम खाय कोई जरूरत नहीं, समझे? अच्छा, मतलब तोला अभी भी मोर बात झूठ लगथे, हाँ? अरे दिल जान से प्यार करे वाले खुशबू आज मोर से जुदा हो गे। अरे मोर बिना मरे नहीं सकत खुशबू आज मोर से दूजा बर तैयार हो गे। और अभी भी तोला मोर बात मजाक लगत हे, हाँ? अरे देख, आज खुशबू की वजह से मैं बहुत ज्यादा गुस्सा में हूँ, समझे? अगर तैं मोर नजर के सामने रबे ना, ओकर ऊपर जितना गुस्सा है, वो तोर ऊपर उतर सकथे। और हाँ, गुस्सा में तोला अतना मरई मारहूँ, अतना मरई मारहूँ नी, आईना के पास जाबे ना, ये जो अपन शकल है, पहचान नहीं पाबे। एकर सेती बोलत हूँ कि चुपचाप यहाँ से 9, 2, 11 हो जा, गेट आउट। ते गारी देबे तौ नहीं जाऊँ, जा। अच्छा, अबे, अतना बोले के बाद भी अगर तोर समझ में नहीं आइस ना, या सचमुच तोर दिमाग खराब है, या सचमुच तैं पागल हस, पागल। पागल मत कहे कर जी, मोर दिल ला ठेस पहुंचथे। अच्छा, अबे पागल इंसान ला पागल नहीं बोलों तो का बोलों, हाँ? अच्छा, एक बात बता, ऐसे तोला का बोलों कि जो तोर दिल ला सुकून मिल जाए, सुकून? श्री बोल, श्री पागल, ऐसे बोल। श्री सम्मानित टाइप के बोले कर, जाने? आज के दुनिया में पागल मन ला घलो सम्मान चाहिए। ले बोल। श्री पागल जी। उसने मत को, डबल श्री लगा, श्री श्री ऐसे लगा। श्री श्री। श्री श्री पागल जी। उसने नहीं, तोला बोले नहीं है, मोर असन बोल। श्री श्री। श्री श्री। 1008 श्री। साले अंजनी श्री है, 1008 श्री। 1008 श्री। सिरकट्टी आश्रम कुटेना। सिरकट्टी आश्रम कुटेना। मतलब तोला कुटना है? ओकर एहर चेला हरों मैं, चेला, ओकर चेला बोल। अच्छा, सिरकट्टी आश्रम के चेला? हाँ, चेला। पद्म विभूषण से सम्मानित, ऐसे वो बोल। आजकल पागल मन ला घलक अवार्ड मिले, क्या बात है। पद्म विभूषण से सम्मानित। डॉक्टर के उपाधि, जैसे डॉक्टर, समझ गया। हाँ। डॉक्टर की उपाधि। हाफ पागल। हाफ पागल। महोदय जी। महोदय जी। इसने बोल त मोला ठीक लगथे, समझे? नहीं जानबे त। देख, मोर का ज्यादा दिमाग खराब मत कर। सच। कचर कचर मंजन करता था, नहीं जानबे त वाला जाना था नहीं इंस्टाग्राम में। देख, मैं तोला अतका प्यार से समझात हों नहीं, एकर मतलब ये नहीं। तबे मोला काबर प्यार करथस भाई? एक झन ला प्यार करके साले जतर कतर करके छोड़ दे, इतना चप्पल झाड़हूँ नहीं। हाँ पागल जी, अरे मतलब प्यार से तोर से बात करना चाहत हों, बात, वार्ता। वार्ता? हाँ, वार्ता करबो। हाँ। बोलो कुंभकर्ण। तेरा हमारा राजा। मैं ब्रह्मा में वरदान मांगना भाई, क्या मांगना चाहते हो वत्स? अरे तोर से बात कर। ते खुद पागल हो जाबे, मोला समझा समझा। मैं तोरा हाथ जोड़त हों यार। हाँ। सीताराम मितान। आज भट्टी बंद हो गे मितान, काली खोलही तहन पियहूं तो। अबे, तोर जैसे साले कोन मितान बनही रे, कब मितान बता रे? अगर तोर सन मितान बन हों नी। साले ऐसे ऐसे करबे त सीताराम मितान नहीं कहूं। अरे तोर सन मितान बन हों नी, ये क्या लिड़िंग लिड़िंग दो ठन लटकाए ने, उसने मोला लटका ले, ये छाया, ये साले तोला देख के घिन आथे। उसने पहिन के मोला तोर सन गली में रेंगे लाग जाही, शरम। शरम आथे, शरम लागथे, नाकटा ए टूरी ल जतर खतर के दू झापड़ तो था साले, अच्छा करम करत बे। साले बेवकूफ लड़की। अरे लड़की कथे, अधिक कथे, मोला लड़की कथे। साले मोर स्त्री है, पुल्लिंग ला पताच नहीं है बे, काय बोलों ते। देख भाई जी, हाँ, हाँ, बोल ना साढ़ू। तब भाई भाई मन तो साढ़ू होथे रे। अरे साढ़ू वाला भाई नहीं। मैं ह साढ़ू वाला भाई का। हाँ, कसम, ये पागल है, नहीं समझा। हाँ, हमा का, हेल छोकरी ल काबर मारथस जी? अबे लास्ट और अंतिम बात समझो, एकर बाद अगर नहीं समझिस नहीं, कसम से ला मोर हाथ से आज मार खास कोनो नहीं ते मार खाबे रे साला बठवा। देख, मैं तोर प्यार से पाँव परत भाई, हंस चले जा यार। खुशी रह, कतका बेर आए बे बठवा? त पाँव परबे त खुशी ने बोटो बोट आँखी ल कोचक दूँ साले। मतलब तोर बात समझ नहीं आया। देख, मैं तो लास्ट और अंतिम बार बोला, समझे? यहाँ से चुपचाप जाना है तो जा, नहीं सच में ते इतना मार खा। उंगली नीचे करके बात कर, समझे? ते उंगली नीचे करके बात कर। आवाज नीचे। कंट्रोल उदय, कंट्रोल। साला ल अभी भी वहाँ मजाक सूझे, फिल्मी डायलॉग मार। ए! ए, कातिया! अच्छा, अबे, कौन कातिया? कैसा कातिया रे? हैं? 2.5 किलो मांस जब पड़ेगा ना, अच्छा। उठता नहीं बेटा, सीधा ऊपर उठ जाता है। अबे ओए, अपन 2.5 किलो के हाथ ला ना, अपन पास संभाल के रख, समझे? अगर राजा से लड़बे ना, ये तोर 2.5 किलो के हाथ ला उखाड़ के फेंकहूं नी, कुछ काम नहीं है। तेरी जात का पैदा मारूं, तेरे नाम का कुत्ता पालूं। अच्छा, जा पाल ले। काटने को नहीं आता और भौंकने को चले आए बे। अरे जा, जा। तोर जैसे इंसान अपन जिंदगी में कतको देखे हों, समझे? ए, दूध मांगोगे तो खीर देंगे। अच्छा। साले खुशबू मांगोगे तो ठाड़े ठाड़ चीर देंगे। अबे ओए, मोला खुशबू चाय भी नहीं, समझे? ए राजा! हाँ बोल। महूं अपन दाई के दूध पिए हंव रे। अच्छा, तो मैं का करूं? अगर तैं भी एक बाप के औलाद हस ना, अच्छा। त चल, मोर संग दूधी हाथ हो जाए। अच्छा, मतलब तैं ये राजा साथ लड़ना चाहत हस, हाँ? ए राजा! हाँ बोल। अगर तू जीत गए ना, हाँ। तो खुशबू को अपन रखेगा। अच्छा, ये तो बहुत अच्छी बात है। अगर मैं जीत गए ना, अच्छा। तो खुशबू को तुझे रखना पड़ेगा। अबे ओए पागल, अरे खड़े खड़े सपना देखना छोड़ दे। और हाँ, मोला अतना पता हे कि तैं मोर हाथ से मार खाने वाला हस, मतलब तैं हारने वाला हस। एकर मतलब खुशबू ला ना सिर्फ और सिर्फ तैं राखने वाला हस, समझे? कसम है माँ भवानी के। अच्छा। आज मैं तेरे को इधर ही जिंदा गाड़ेगा। अबे ओए, चाहे कसम माँ भवानी के खा ले, अबे कसम पैदा करने वाले की खा ले, मगर आज तोला ये राजा के हाथ से ना कोनो नहीं बचा सके, समझे? त तैयार है? हाँ, तैयार हो जा। बजा रे मनीष। बजा रे नागेश। हाँ तो ए राजा कांदा ल धरिस। शुरू करेगा, शुरू कर। साले। भाग गे साले, भाग गे। अबे, अबे राजा, अबे राजा, राजा, अबे, मैं गिर जाऊं, मैं गिर जाऊं, मैं। नहीं, नहीं यार, मैं गिर जाऊं। ये बुआ। ले, मैं मर गया हूँ। अबे ओए, अभी तो भारी फिल्मी डायलॉग मारत रहस। का का बोलत रहस रे? का बोलत रहस बे? कातिया। कातिया, सातों को सात मारेगा। मार। अउ का बोलस रे? का बोले बे? दूध मांगोगे तो खीर देंगे। अच्छा, खुशबू मांगेगा तो ठाड़े ठाड़। अउ का बोलस रे? तेरे नाम का कुत्ता पालूं, कहूँ का बे, नहीं सुना साले अंधरा, बार बार पूछे थे। मोर नाम के कुत्ता पाले, पाल ना तब जाना बे, काबर सुते हस? अउ का बोले बे? 2.5 किलो के हाथ कहूँ का? का हे बे? साले सुगड़ू आदमी 1.5 किलो नहीं तो 2.5 किलो कहाँ कहूँ भाई? ते काबर बोलत रहस बे? 2.5 किलो हाथ पड़ेगा तो आदमी उठता नहीं, उड़ जाता है। ये काय सुते आदमी? त सनी देओल कहे त मैं का करूँ बे? ओला नहीं पीटे सारा बेटा। अबे वो सन्नी देओल, ते का आस बे? बॉबी देओल। ओकर भाई? साला। नहीं, ओकर मौसी के लड़का हूँ। अच्छा, वो का का बोलत रहस बे? मैं भुला गे भाई। भुला गेस ना? तो सुन, आज के बाद ये राजा से पंगा मत लेबे, समझे? अबे अतना मार खाए के बावजूद पागल जैसे हंसस, हाँ? रस्सी जल गे मतलब बल नहीं गे। पुष्पा समझ के फ्लावर समझे क्या बे? अच्छा। पुष्पा! पुष्पा! मैं झुकेगा नहीं साला। तेरे को पूजेगा साला। ते बड़ मारथस, मैं तोर संग नहीं खेलूं भाई। हाँ। अरे मटके टम। साला मैं छोटे से बच्चा हूँ जो तोर साथ खेले बर आऊँ, हाँ? झंडा मुझे बना दो ना, तीन रंग के सजा दो ना, लाल किले पर जाऊंगा, बूंदी खरा खाऊंगा। हाँ, हाँ, तोला बूंदी खरा खाऊंगा, तो साले, मोर चाकू ल दे बे। छोटा साला। अबे मैं तो चोर नजर आथों रे। है? हाँ, हाँ, तुमन प्यार करो, मैं फटत ले मार खाऊं। अबे देख, मैं तोला प्यार से समझाऊं, अगर समझ जा रहा था तो कम मार। मैं तोर से प्यार नहीं करूं जी, मोला प्यार से मत करे कर। पट्टल धोनी। अरे मोर के मतलब मैं तोर से बात करूं ना, तोला समझात रहूं कि नहीं समझात रहूं? यहाँ से चला जाता, मतलब कुकुर कति मार खावे के समझ में नहीं तोला। अ सुन। त लइका ल मार डारबे। ते कते एंगल से बच्चा नजर आथस रे? लइका करथे, ते लइका नजर आथस। मैं इसने पागल हूँ, ते प्यार में पागल, दोनों भाई भाई तो मितान हो का है। देख, मैं तोर से बहस करना नहीं चाहूँ। एकर बाद अगर कुछ भी बोलेस नहीं, ठीक नहीं, समझे? जब निभा नहीं सको, काबर प्यार करथो रे साले हो? इसलिए जूठा हमला नहीं, टंगिया म गाड़ के बसला म सुधारे के लेके साले। कैसे सियाऊं? देख। अरे राजेन तो गए, सुते ल चल दिस। मैं जान बिहाव होय बेचारा के। मत कहू कहात रही मोला के भाई। और साले मजा, भाई, बस तोला नहीं कहा साले, ते जान बे। अच्छा, राजन भैया कहा था ना, वो कहा कि काली देखी, तो साले, वो रात दिन देखी बे, बेचारा दुकान में मुड़ा गाँव, तोर मुड़ मुड़ आए बर। वो तोर मुड़ मुड़ ही कही, समझे? चल ठीक है, मैं जाता हूँ। अगर एकर बाद कुछ भी बोले, ठीक नहीं, समझे? जी, जी, सर। बाय। साले डरपोक। बोला बोले बे, बोला बोले बे। कैमरा वाला मला नहीं खींचे ते मला बोले। हट गे रे साला। एक मौसी के दूध पिए ते आत रे साला। तो कुछ एकर बाद एक शब्द बोले ठीक नहीं साले। हिम्मत हे ती आय ती, हाँ। ड्रम में भरहूँ साला। अबे टाइगर अभी जिंदा है। अबे तोर जैसे टाइगर ला देखबे वहाँ रायपुर में जाके। तोला कुकुर सूंघत कलवा। टाइगर तोरे, तोरे मितान हे, समझ गे, मोर लगे ला। हाँ ना रे। अबे ज्यादा बकर मत कर, समझे? चल जा, जा। एक बाप के दूध पिए ते आ। ओ, ते बाप के दूध पिए है। मैं पाउडर दूध पिया हूँ, तोला एनी प्रॉब्लम? उठ ना बे, माँ का दूध पियइया। उठ ना रे, उठ ना बे। मैं काली के मर गया हूँ जी। अबे काली के मर गया तो तोला शमशान घाट में होना चाहिए। यहाँ का करत हस रे? का करत बे? त मोर आत्मा नाचा देखे ला हे। बे आत्मा नाचा देखे ला हे त आत्मा कहाँ हे? आत्मा ओ दे टीना छवाए ते कट और राड में बैठ के टुकुर टुकुर देखा जी। आत्मा अदृश्य होथे भाई, दिखाई नहीं दे। अच्छा मोला एक बात बता, अच्छा आत्मा हे नाचा देखे, तो ते मर गया, त आवाज ऊपर से आना चाहिए, नीचे से काबर आथे बे? नीचे से काबर आथे बे? आत्मा ऊपर हे, मैं नीचे हूँ। हाँ, त आवाज ऊपर से आना चाहिए, नीचे से काबर आथे रे? त हमन दोनों झन ब्लूटूथ लगा हे। काय मुर्दा ब्लूटूथ लगाही रे पागल? हम ब्लूटूथ लगाएन चाहे सुलूटूथ लगाएन, तोला का मतलब? मोला कोई मतलब नहीं दादा, तुमन ईयरबड लगाओ चाहे ईयरफोन लगाओ, मोला कोई मतलब नहीं। त साले बार बार गोठियाबे त घुस्सा नहीं लागी का बे? ते त मर गया हस का बे, कैसे उठ गे रे? मरहा मनखे मन उठ जाथे। नहीं, मैं भुला गया भाई कुछ। फिर साला मेला बेवकूफ बनाबे रे। अरे कितना प्यार से समझा रहे हो, समझ जा रहे थे ना? नहीं, मांग के दे भाई, मैं हाँ, तो तोला साले इतना मरे। गिरला, गिरला, उंडा, उंडा मारू, समझे? जब रात में सोबे ना, सपना में राजा सकल याद करबे। नहीं भाई, नहीं, माफ कर देने, खोवा कसम खा, जरगांव वाला भी। ओला बिना कल मारबे। अउ ओ रूपनाथ के मितान भाई टुकुर टुकुर देखत हे, एकरो का। अबे, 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 पिरात रे, अबे। और सुन, भगवान से सिर्फ एक ही दुआ करबे कि आज के बाद तोर और मोर मुलाकात दोबारा झन होय। अगर दोबारा मोर नजर के सामने आइस नी, कसम भवानी के धरती में जिंदा गाड़ दूं। गुड। छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया, मैंने तुझको ये दिल दे दिया। बर्बाद कर दे हे मोला, फंसा दे हे रे, फंसा दे हे रे, बदनाम कर दे हे मोला, पिटवा दे हे रे। मार मार के गोड़ हाथ ला सोझिया दे रे। एक खुशबू फांस दे हे रे, मरत ले मारे खवा के। ए रानी फांस दे हे रे, कूटत ले मारे खवा के। ओ गाना नहीं गाऊं, एहे वाला गाना मस्त है। ओ हिरेश सिन्हा को कर डौकी जितेश्वरी सिन्हा गाना गाता हूँ। ये वाला मस्त लगथे वो गाना। दिल बनाए काबर मोर भगवान, दिल के चुप। नाम से ले, ए वाला एकदम मस्त, ए वाला मस्त लगथे दर्दी ला। कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे। ए माया में फटत ले मार पड़थे रे, मार पड़थे रे। का होगे वो नोनो? आन दिन तो बने पंड़की असन फुदरत रहस, परेवा असन ए छानी ले ओ छानी कूदत रहस। का होगे? काकरो सन फर्स्ट होगेस कि काकरो सन भ्रष्ट होगे? हैं? राजा मोला छोड़ के चल दिस। ओकर नामे मत ले माता जी। वो तो इतना पीटथे, सांस लेके जगह नहीं दे दादा। तुमन हाँसथो वो, तुमन ला हाँसी उसरे मार के मारे हमर थुकू तक नहीं निकलत। ए टूरी का पीरा खात हे, ओकर ले ज्यादा मैं पीरा खात हूँ। देख लू, ए टूरी ल पहिली मी हो डारहूँ तइसे लगथे। खुशबू, तोला का चाहिए नोनी, का चाहिए बता, क्योंकि टाइगर अभी भी जिंदा है। भले अधमरहा हो गए, लेकिन टाइगर जिंदा है। का चाहिए? रोंगो। आई? मोला कुछ नहीं चाहिए, मोला सिर्फ राजा चाहिए, राजा चाहिए, राजा चाहिए। बात खत्म। इंस्टाग्राम में एक झन टूरी पुलिस थाना में बैठे, "मोला लड़का चाहिए, लड़का चाहिए", बात खत्म। इसने ले, बात खत्म। हाँ, राजा, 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 बजा दिस मोर बाजा। अरे, तुम्हार प्यार अमर रहे नोनी। हाँ, तुमन प्यार करो, साले में फोकट में मार खा बोनस में। धान ला अलग अंते खाता में बेचो, बोनस ला मैं झोंकत हूँ मैं। उपाय कथो नहीं, लटर पटर के संग मत दे। वो पकड़ाथे तेला कम मार पड़थे, ओकर संगवारी रथे तेला ज्यादा मार पड़थे। हो, ते काबर के रे साले चकचका नहीं तो के उपाय के नहीं, ये लटर पटर में साथ नहीं देना चाहिए आदमी के। मैं नहीं रहूं नोनी, तोला छोड़ के जात हँव रे। नहीं। ते कर उंडस, चाहे गुंडस, मोला कोई मतलब नहीं, तो मैं तो रमता जोगी बहता पानी हूँ। मैं तोला छोड़ के जात हूँ खुशबू। कहाँ जाबे? अब मैं जाहूँ सीधा राजिम, त्रिवेणी संगम, कुलेश्वर धाम। काबर? नांगा बाबा बने बर। पूरा पानी में सुते रहूं साले, उतने भुसड़ी चबात उतने। दंगदंगाही नहीं साहब, उहाँ के नदिया में अब्बड़ भुसड़ी चाबथे दादा। इतने दंगदंगा सुते रहे साले, जे कला नी चाबना हे, ते कला चाब। ते काबर उंडा था निपोत, बने बैठो तुमन। सांस लो, मैं तोला छोड़ के जात हूँ जी। मत जा। मैं तो रमता जोगी राम, मेरे दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी राम, मेरे दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से। चुप रे। का हो गए रे? नीचे ला देख ना। भारत देश हमारा प्राणों से प्यारा, इसी में अरे, हाँ तो देख नीचे ला। सारे जहां से अच्छा स्कूल ड्रेस। काय रे? नीचे ला देख पहली। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। का होगे रे? नीचे ला देख ना रे। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। चुप! काला लुकाबे, सबो ला देखा डरे त अउ काला लुकाबे, अउ काला लुकाबे। साले टूरी ते मोला मारेस रे, अब तो मार। का बा मोर टूपी ला झिका रे? त मोला छोड़ के काबर जात रे? कब फूटबे रे अंडा? दिमाग खराब हो जाथे। मैं जाली ढांके ला हूँ, 10 रुपया दे। मोला छोड़ के काबर जात रे? अउ साले तोर डउका बठो मोला मारत रही, तिका नी छोड़त, थपड़ा में देखो नी। मत रो रे नोनी, ते नी जाने, मैं जानथों। आधा सीसी रबे त नी रोय, नी त लइका मन रोनही पैदा हो जाथे। रात भर रोवत रहे, डौकी डौका ल सुतन नी देता। रे! नी चमकाव दादा, एकर पेट के लइका चमक जही अउ सोनोग्राफी कराय जही, तहन मोरे नाम लिखा जही, दे रोगो चमका हे कहिके। डॉक्टर मन सब ल जान डारथे, अइसे टमार कइसे काय काय लगाथे, तहन अइसे अइसे करथे, तहन जान डारथे। कब जनमेगा अइसे कहिके। मन नी जानो, हम सब ल जानथे। चल उठ, बने ताकत लगा, बने जोर लगा, बने लंबा सांस ले। तनी आना रे बने रे। इकर हो दिही का रे हरे। त हम उठे नहीं सकत हन। उठे नहीं, ई कथे पेट के भरन अउ का जतिक मरन कथे। चलो, चलो। हाँ, ए दे। ए, अइसने उठे कर भाई। रोंगो। ऐ? मोला कहीं ले चल ना रोंगो, नहीं तो मैं मर जाहूँ रोंगो। ए बुआ, कइसे करथस रे? मोला कहीं ले चल कही। मोला हमर गांव में एक झन ढुनढुनी बाबा आए रहिस हे, मोला बताए रहिस हे, देख बाबू, ते सब चीज ल बउरबे, गाड़ी हो चाहे कहीं होए, लेकिन सेकंड हैंड माल ल मत बउरबे किहिस। सेकंड हैंड माल तोला नी पूरे किहिस। त एला काय लेके काय करहूं मैं? अच्छा फंसाय रे खुशबू। घर तन जाबो त घर तन गारी खाबो, डोकरी दई डोकरा बाप मन जिंदा काट के फेंक दी। त एक काम करबो, एतिया उत्तर प्रदेश तन ईंटा बनाए जाबो। त मोला तो ईंटा बनाए बर नहीं आय। ए टूरा मन संग प्यार करी मना जाती। एला पेट भीतरी सीख के आ रे टूरी हो। माटी खुंदे लही? नहीं। माटी में सांचा ला भरे लही? नहीं। मर जा। गाड़ी ला लेके जात हों। मिहिच माटी खनहूँ, मिहिच सानहूँ, मिहिच सांचा म भरहूँ, मिहिच खपलहूँ। एक दिन दुनिया साले मिही खपला जाहूँ। मर जाबे दरार के, नी बाँचत, बाप की नी बाँचत यार। हे भगवान, हे परमात्मा, मैं कैसे करूं? हो, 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 हो। हो, हो, हो। लिए, उसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। सपना। हाँ, मोर अजय देवगन। चुप बे! साले मोला अजय देवगन कथे। साले दिलवाले पिक्चर चलत हे। तोर अजय देवगन तो भाग गे रे, सुनील शेट्टी ल फंसा के। तब तोर दादा मामा ठाकुर मोर का करही, मैं नहीं मानता। मैं कैसे करूं? मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। बना के उसी ने बिगाड़ा मेरा आशियाँ। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार। नोनी, ए दे घर आ गे। ते मोला घर काबर लाने हस रोंगू? तोर काली न सगा मन आहे त पुजवन चघाबो, सबो ल खवाबो। त घर नी लानहूं त कहाँ लानहूं रे? खुशबू, तोला रोंगो के रहत ले कोई टेंशन ले के जरूरत नहीं है। वो लड़का तोला छोड़ के गे हे ना, ओला एक दिन उल्टा पाँव वापस नी लानहूं ना नोनी, ते मोर नाम बदल देबे। खुशबू, प्यार करे हस, कोनो पाप तो नी करे हस ना? बस तोला दुए बात के ध्यान रखना है। जब डोकरी आही ना, त रोना नहीं। दूसरी बात, तोला पेट ल नी देखाना है। डोकरी त ऐसे कोंघरती कोंघरती रेंगना है, ऐसे चकरा चकरा हंडी रेंगना है, ऐसे। नी तोर पेट ल देख के मोर मर्डर कर देही, समझे? ठीक है? हाँ, ठीक। हाँ, ओके। हाँ, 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 तू बैठ बेबी, बैठ। एला चाहा वाहा पियाव जी, बरोय बिचारी रेमट ला चाट डारिस। मैं तो एको घाव चाहा नहीं पियों दादा। बिना कन मोला दे दू छट्ठी वाला हो, एको घाव पियत देखे हो तुम? मोला चाहा देच नहीं, कचर कचर मार दम, मुंह ऐसे थू। हाँ, ए डोकी दाई। हाँ, ना वो तो टूरी ह तो रोहो पहुँच चोरो बोरो हो गे हो। आ दाई, आ। माया पिंजरा म रानी, दिल के पिंजरा म वो, धंधा गे हे मया के तोर छाँव, दिल मा लिखा गे रे तोर नाम, दिल मा लिखा गे वो, ये गोरी तोर नाम। मया पिंजरा म रानी, दिल के पिंजरा म वो, मया पिंजरा म रानी, दिल के पिंजरा म वो, धंधा गे हे मया के तोर नाम। दिल मा लिखा गे रे, ए रंगो। कइसे चुपचाप हस गा? मौन उपास। नोनी कहाँ हे गा? नोनी हे? हाँ। नोनी ह पोनी हो गे। खुशबू कहाँ हे रे? अब पूरा बदबू हो गे हे। ए, काली पूरा सीधा बताए नहीं। बता ना रे, कइसे करथस? अरे, कॉलेज तन गे रहे वो। हाँ, कइसे हो गे? वापसी में गुपचुप खाहूँ किहिस। हाँ, तन कइसे? एक प्लेट खाहूँ, 10 रुपये रहिस हे। हाँ। एक प्लेट खात खात 10 प्लेट खा दिस। तहान? पइसा नहीं रहिस त गुपचुप वाला दिन भर प्लेट ला धोए। ए दई, त कइसे हो गे, बता ना रे। अउ जादा गुपचुप खाइस ना, ओकर पेट ह फूल दे। दई, त हॉस्पिटल भी नहीं लेगतिस टूरा? हव गा, 102 ल बलाहूँ कहिके सोचे हँव। 102 ला? फिर मैं दिमाग लगाएँव, साले समय नहीं आए होही त मुही ल होय लग जाही कहिके मैं नहीं बलाएँव। 108 ला फोन नहीं कर देतेस त रे? एमे नहीं जाए, एमे ढकेलथे 102, समझ गे? कहाँ हे रे, बता सीधा सीधा। वो तन तो भीतरी में हे। ए, टूरा कहीं नहीं बता। खुशबू, नोनी खुशबू। माँ। रोथस का या? का होगे बेटी? रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। का? एला पूजो रे बइहा, एला। मोर दिल गवाही नहीं दे। कोन मारिस बे? साले टूरी। का होगे रे? बतात नहीं। जीजा थर खाता रहो, का हे तेला पूछ ना। मिही कहा, कहाँ तो मिही पूछा था। त ओती जाबे त ओ नहीं बताए, तोर करा आबे ते नहीं बता, कोन बताही बता? लो पूछ। खुशबू, का होगे रे, बता ना। मैं कुछु ला नहीं जानों माँ, रोंगो सब ला जानथे, रोंगो ला पूछ। ते सोझ बाय गोठिया रे, रमकलिया मुंह के। तोला के झापड़ दूँ नी, इचकर हो देबे, मैं बतात, मोर दिमाग खराब मत करे कर, समझ गे? ते सोझ बात बता, नहीं तो इतना मारहूँ तोला। ते मारे के लायक दिखथस। मैं ह सहारा देहों नी, इसने दलदल हूँ भाग दो। ले ना रे, बता कइसे करथस? का ला डोकी कइसे होगे? सुनबे? सुना। ले सुन। ले बता। माँ तोर ममता जग मा हे महान वो। हव गा। कइसे करँव मैं माता तोर बखान वो। सुनत हस डोकी दाई? हाँ गा। 9 महीना ले दाई पेट म पोटारे। हव गा। अउ 10वाँ के भाग जागे टिप में आ। ते टूरा ह तो रे, बने माता के दहे गाना गाथे कहाथों मैं, इहाँ कुछ भी बोलत रही पागल ह। ए दाई, मैं सच सच बताऊं, मैं रट भाई पट बोलथों, जमथे जमनी that आवा ला चाहिए। डायरेक्ट समझाथों। ए डोकी दाई, ते शॉर्टकट में नानी बनने वाली हस वो। का? सही बात है। ते का बोलत हस रोंगो? तोर दिमाग तो सही हाबे? मोर दिमाग सही, तोर बेटी के दिमाग सही नहीं, समझ गेस? तोला नहीं पूछों खुशबू। खुशबू। हाँ, माँ। जाओ, ओती बाहर निकल। ये रोंगो जो बोलत हे, सच बात हे? रोंगो जो कुछ भी बोलत हे, सब सच हरे माँ। हरामजादी। मोर से गलती होगे माँ, मोला माफ कर दे माँ। तोर से गलती होगे, तोला माफ कर दूं मैं, हाँ? हैं? तोर दिमाग नहीं हे का? इतना पढ़ा लिखा है, का होइस ओकर? हमर इज्जत के कुछ के धनिया बो के रख दे सब रे। बेटी खुशबू, बेटा, तोर माँ के बारे में नी सोचे ते नी सोचे बेटा, तोर छोटे पापा के बारे में भी नी सोचे। हाँ, छोटे पापा बने हस ते। लड़की जात के कइसे करके रगड़ दे, सूझबूझ समझ नहीं आत हे मोला, कुछ भी समझ नहीं आत हे। मैं का करों, कइसे करों, मोला कुछ समझ नहीं आत हे, पूरा पागल करके रख दे आज। तो तोला मर जाना चाहिए। माँ, ते तो मोला हमेशा लाड प्यार करेस, घर में रानी बना के रखेस माँ, लेकिन आज तोला का होगे माँ? एक ठन गलती का कर देंव, ते तो मोर ऊपर गुस्सा होत हस माँ। अरे, मोरे गलती हरे, सब चीज तोला चघा के रखे हंव इतना। हाँ ना, पहले से बोले रहतेंव सब चीज ला। एक खुशबू, तोला इतना समझाहूँ बेटी, ये गलत हे, वो सही हरे, सब चीज ला बतात हंव, लेकिन ते समझ नहीं आइस हे। तोर जैसे लड़की से अच्छा तो मैं बांझ रहतेंव। ते बांझ रहते? हाँ। तब बिहाव ल काबर करे? हमर मन। इसने परेतिन असन गिंजरत रहते रेलवे फाटक तन उतन। बहुत होगे खुशबू तोर। मैं अभी एक पल भी तोला नहीं देख सकूं मोर घर में। ते निकल जा मोर घर से, ते निकल जा बस। नहीं माँ, मोला घर ले मत निकाल माँ, मैं कहाँ जाहूँ माँ? ते कहीं भी जा, कहीं भी जाके मर जा, मोला कोई मतलब नहीं हे, ते जा। नहीं माँ, मोला घर ले मत निकाल माँ। तोला समझ नहीं आत हे, निकल बोलत हंव त। ते निकल, चल, ऐसे नहीं मानस ना ते, चल, पागल नहीं तो। राघव भैया। काय भौजी? माँ, मोला घर ले निकाल दे। त मैं का करों, तोर छोटे पापा तो चलबेच नहीं करत। ओ पाय गाना बनइया मन सही बना हे गा। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। एक कांदा वाला गाना, इही करके गाना। ई तो आजकल के लइका मन समझे नहीं करो नोनी हो। खुशबू, ये दुनिया बहुत बड़े हे नोनी, कोई कर जी खा लेबे। इहाँ रबे ना, तोला मार के सिवाय तोला कुछ नहीं पड़े, समझ गेस? तोला जाते जात एके ठन मोर बात ला गठरी बांध के धर ले रबे। खुशबू, पाँव रही ना ते पनही के दुकान नहीं। मोर कहे के तात्पर्य ल समझे? नहीं। तोला डौका के दुकाल परे हे टूरी। जामली में चल, तीन तीन झन कैमरा वाला हे। नहीं, मोला सिर्फ राजा चाहिए। साले बजाक चली सौका राजा राजा कहा था। अरे भाग रे। आज के बाद शकल मत दिखावे, समझ गए? हाँ माँ, जात हूँ माँ, जात हूँ। अगर तोला मोर बिना सुकून मिलही ना माँ, तो मैं जात हूँ। हो जा रे जा, भाग। मर जाहूँ माँ, लेकिन आज के बाद तोला अपन शकल नहीं दिखाहूँ माँ। मत आबे, जा भाग। देखा था कैसे बोला थे, टूरी हे, चढ़ा के रखे, जा रे। चल जाओ, अब के बाद कभी मत आवे, समझ गए? चलो सुतबो। हरामी नहीं तो, तोर सुतई उसरे। दाना अपन मारे हम मरत हन, एकर सुतई उसरे हराम तो मैं कहीं गलत कहते, अपन कुरिया म सुत, मैं अपन कुरिया म सुत। ये मन गलते समझते जी मोला कहूँ। जा सजना तुझको भुला दिया, जा सजना तुझको भुला दिया, वादा किया हंसाने का, वादा किया हंसाने को, मुझको फंसा दिया, जा सजना तुझको भुला दिया, जा सजना तुझको भुला दिया। सूजी रे सूजी, गोदरी खेले सूजी, जल्दी जल्दी विदा करो। दई, खेत छेदे बर तो छेद देंव गा, मोला समझ नहीं आत, मैं कैसे करूँ, का करूँ, मोला कुछ समझ नहीं आवत हे। टूरा ल बोल के देखथों। सुन ना रे। ओए। कैसे करों बेटा, मोला समझ नहीं आवत हे, का करों, उतना गलती कर चुके। सही बात है। लइका जांग में हाग दिही, जांग ला काट के थोरे फेंक दे। हाँ का? मैं कथों भाई लइका बुद्धि से। डोकी दाई, काय का? अगर ओकर कोई कर फांसी वांसी हो के मर जाही ना, त? हमन दुनों झन मियाँ बीबी पकड़ा जाबो। ते टूरा के तो कुछ छुपला पर। नाजायज संबंध रहिस, सब लइका ल फांसी टांग दिस कही। चुप ती। हाँ, सही में बुलात हूँ, जो भी होही देखा जाएगा, मैं बाद में देख लूँ। हैं? बाद में देख लूँ, मैं बुलात हूँ। वो टूरी है ना, वो साहू भवन तन गे हे, ओकर पीपर रुख हे। हाँ। अउ पीपर रुख में सटक गे, तहने मन भसक गे। बला जल्दी। ए खुशबू। हाँ, माँ। आ बेटी, आ रे। अरे, तोर मम्मी पापा तड़पत हन रे। आजा, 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 जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा। आजा, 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 आजा। जल्दी से रे, जानी दुश्मन के गाना है। नहीं होती नहीं। या। साले में अंते टंते टमड़ाती आती हवे। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का ये संगम है। ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, होते हैं अंबर पर धरती पे जुड़ जाते। बंधन, ये है बंधन, बंधन, ये है बंधन। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा, मेरे नागराजा तू ना आना, भाग जाना। तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। कइसे करथे टूरा रे? पिक्चर चलत वो। का पिक्चर चलत रे? डैकी सराफ के। डैकी सराफ नहीं रे, जैकी सराफ के। दूध का कर्ज। देखे हन। ओकरे गाना हे। ओमे काय कथे जानथस? मेरे नन्हे भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना। मेरे नन्हे भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना। मेरे दूध, नहीं, मोर नहीं एकर। कइसे कथे रे पागल असन? मोर का डारे, उल्टा का डारे। तुमन काला हाथ। माँ। काय रे? ते मोला घर ले काबर निकालत रेहेस वो? त कइसे करहूँ, बता तो तोला। त अइसने अपन बेटी ला कोनो घर ले निकालथे, कुत्ती? हाँ हो रे, मैं कुत्ती हूँ। अउ तोर ददा हा कुत्ता हे। अउ बने बुला लेथों, मुही कुत्ती कुत्ता कहत। अबे कुत्ती का ददा कुत्ता हे, अउ मैं बन बिलवा पिलाऊँ। ए बंका, मतलब भूंज भूंजा खा डारो जाओ। पटा दो। तो बहुत नाटक रथे डोकरी। ले बुला। तेकर ले मोर बबा कर फोन लगाथों। बुला। कदे नंबर ला चलाथे वो? जियो ला। जियो मरो। खच खच खुचुड़ खुचुड़ खच खच। हेलो। हेलो। હેલો, આપનો ડાયલ કર્યો તે નંબર સૂતો છે। ए साले खड़ियार रोड लग गई। सूतो छे। हेलो। हेलो। कोन भाई? अरे तोर बाबा बोलत टुरा। जिस नंबर से डायल करे हैं वो स्विच ऑफ है। हाँ? हाँ बाबा। हाँ। कइसे अभी नीच म रहेस बे? हाँ? का बोलत हस ते? कहाँ हस? टेशन में, टेशन। कदे करत? पारसेनी मोड़ में हस? अरे? उकर रहे रे, झपा जा मोर आत ले। अरे जल्दी आ एती। उकर रहा था, उकर रहे रहा ना, मैं आवत मोटरसाइकिल धर के। हाँ, हाँ। गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे। मया होई तब ये मया वाला, मया होई तब ये मया वाला, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे। फिर का होथे? तोर में जरा से संस्कार नाम के चीज हे? का? कस रे बेटा, अतका दिन ले गांव ल आए हस, मोर पाँव नी परस लेड़गा। हाँ, मैं ह पाँव परहूँ तो, पाँव पर। जे गांव जाथे, वो घर में आथे, ते पाँव परथे। मैं गांव गे रहेंव, ते मैं एकर पाँव परहूँ। अरे, ते ह परबे जी। काबर परहूँ जी? छोटे हरे, छोटे। ए भाई। पेट के पाँव परथे। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। फिर का पिक्चर देखता रे? घर तनी सब बढ़िया बढ़िया? का बढ़िया बढ़िया भैया। का? सबके तबीयत खराब हे। जब ले गांव गे हस ना, हाँ। बड़े टूरी ल का भाई, 6 महीना हो गे। कैसे? टाइफाइड, टाइफाइड। डोके दाई ल मलेरिया हो गे। अरे। तो छोटे टूरी ल लवेरिया हो गे। हाँ, वो नहीं बोला था उसे। अब मोला तो ए साल फेर कोरोना होही तइसे लगत हे। मैं तो सीटी स्कैन करवा डरे, एमआरआई करा डरे, एमसीवी जांच करा डरे। हाँ। मोला डॉक्टर मन मोला गांव निकालो कहत हे। तोला? मोला बड़ा बड़ा बीमारी, स्वाइन फ्लू, बर्ड फ्लू, वो जतका फ्लू फ्लू बीमारी हे नहीं, वो सब मोला हो गे। तोर फ्लू फ्लू टार, घर तनी पूछूं, चल। चल। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानव ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानव ना। रानी तोरे नाव बता दे ना, रानी तोरे नाव बता दे ना, रानी तोरे नाव बता दे ना, गोरी तोरे नाव बता दे ना। ए बाबा, हाँ, हाँ। तई का रेह रहा, मैं डोकरी दाई ल लोटा में पानी धर के भेजत हंव। इतना आदर सम्मान। कदी ले गाँव ले हे त एक लोटा पानी नहीं दिही गा? हाँ, हाँ। ई का रेह रहा। हाँ, हाँ। ई का रेह रहा भुंडा। ए पखिया ल भेजत हंव। डोकरी दाई। का होगे गा? चल ना वो। कहाँ? तोर भैंसासुर तो आगे हे वो। ए बेटा, मोर कनिहा कुबर धर दे रे। कनिहा धर दे हे? कनिहा कुबर धर दे गा। त 2 मिनट रुक, तोर सबो धरही अभी। ले ना, चाय कनी दे दे। पानी दे। जांगर चले जंगरोटा, खाए बर गहूं के रोटा। एक दिन आयो त मैं सबके गोड़ ला धोएंव, अब मोला गोड़ धोए लगे। इले सियान बने, बर में बिहाव अउ छट्ठी भर भात, जेकर अक्कल तेकर मइके में लइका। एकरे टूरी हरे अक्कल वाली। धोबे धोबे, निक मर रईपुर तन जा। ओह, तो डोकरी दाई कहाँ गे रे ओला पता? नल में पानी नहीं है, तो कला लान डारो। अरे मोला आहे कब रे, मोला आहे। ए वो। काय गा? चल बलात हे, मोला आहे किस तोला बलात हे। ओहो रे, मोर बिना कुछु काम नहीं हो। सुन ना। काय? बने सरसों तेल ला पाछू तन चुपर के जाबे, चर्रा चर्रा दिही अब। काबर मोला? मैं काला चुपरे हूँ जानथस? काय ला? मैं गाड़ी ओंगथे नहीं ते ओंगन तेल ला चुपरे हूँ पाछू तन छलंढी की। चल रे, कैसे कैसे चल जाबो, चल। चल। चल जाबो। डेरी ना ना। पापड़। या। खुशी रह। बाबा। हाँ? कब आइस गा? हाँ? बीच में आल करे। कब आइस गा? सब बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। काय बड़ बढ़िया गा? अरे सब बढ़िया। बने। काय बने बने कथस? हैं? ओतना दिन ले गे हस रायपुर डहान, फोन फोन करे हस एको कनी? मोबाइल ह सेप्टिक में गिर गे, फोन लगाए बर। त सेप्टिक में का देखत रहे हूँ? गिरिस सेप्टिक में, तुरंत ऐसे निकाल के चाट दे रहते। अउ ऐसे 35 किलो वाला बोरी में चावल में डाल दे रहते। मोबाइल नहीं बिगड़तिस, समझ गए? ओहो, जब हमन दोनों झन बात करत हन, तोला का जरूरत बीच में बोले? अब्बड़ दिन ले गाँव ले आए हस, मोर करा मत गोठियाव, जाव भीतरी तन खुसर के गोठियाहू, जाव। कर मारे सब ला भुला जाथों। अरे, खेत खार अउ पंचायत सब बढ़िया बढ़िया नहीं कथों। देखत हस, ओतना दिन बाद आए हे, त खेत खार पंचायत ला पूछत हे, ते कइसे हवस, लोग लोग कइसे हवे, अइसे पूछथे। अरे त का होगे, कुछ बताबे? मैं कुछ नहीं जानों, रोंगो सब्बो ल जानथे, ओला पूछ। फेर का हो? नहीं रहो तहन इसने लड़ाई झगड़ा घर में। फेर मोर तन बात ला ढकेल दिस डोकरी ह। कइसे करों? ए रोंगो? ओए। का होगे कथे? का बात हे? काला बताबे बाबा? हाँ, हाँ। बात कहींच नहीं होय। अच्छा, अच्छा। अरे बात कहींच नहीं होय गा। ओहो। अब कहींच नहीं होय त काला बताओं? अरे! कुछ लड़ाई झगड़ा होय होबे, गांव के सरपंच हूँ, समस्या के समाधान करूँ। का बात हे? बाबा। हाँ? ते नाना बनने वाला हस बाबा। अरे मजाक, फिर से मजाक चल। मजाक नहीं करों। मजाक नहीं करों, सही कहूँ। नित्या, काकर लड़का हे हमर घर तरफ आ? तोर पुराना कमैया मंगलू के बेटा राजा। अच्छा। तो ये सब चीज होत रहिस हे, तोला घर ला सौंप के गे रहे, ते का करत रहे? ते का करत रहे? हाँ? मोला घर ला सौंप के गे रहे? हाँ? ओतका दिन ले ते कहाँ मरा रहे? मोर से जुबान लड़ा, मोर से गोवर्धन दाऊ से। हाँ? मैं तुँहर घर नहीं कमाओं, मोर हिसाब बात ला कर मत पर, समझ गेस? तोला हिसाब चाहिए। मोला हिसाब चाहिए, मैं तुँहर घर नहीं रहूँ अब। तोला मालूम नहीं हे का रोंगो, तोर जैसे नौकर ला बहुत खेदे हँव, समझ गेस ना? अब करायट के चाबी, अब गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं बोल पाता हे, मोर से हिसाब लेबे। तोला हिसाब चाहिए। सुन ना। हाँ, हाँ। ए धरेस दी काय छोटू? छोटू के बड़ू अभी पता चलही, तोला हिसाब चाहिए। अभी सब ला बता। कहाँ भागत हस रे? आज तो नहीं छोड़ों। कहाँ अंदर घुस के बाहर निकलते हैं? कइसे करथस रे? अरे, पकड़ू, पूरा हटना रे। ए दाई। अरे! ए दाई। कइसे होगे रे? आई? का होगे? ए पिरावत हे वो, सुहुलावत हे। अब वो काई? बाबा रायपुर ले आए ना, एक से एक मिठाई लाने कसम से। का का लाने गा? का कलाकंद, का रसमलाई, दूध मलाई, चमचम, पेड़ा। उड़ीसा लाने मालपुआ। मालपुआ? हाँ। नइ खायों गा। जा, जा, तोला दुहूँ कहिके बलात हे। अरे, बाहर तो निकलो, कहाँ हो रे? कइसे, कहाँ हे? कहाँ हे मालपुआ हा? आदत ते बिगाड़े हो बस लइका मन ला। चलो। तोला चाहिए हे। सात पदरी रैली बहिनी राय, रतन दुर्गा देवी तोरे मोसे। चौकी चंदन रे डोली। आज तो सब या! कति निंगे रहे हो? रंधनी कुरिया के खुसार के रहे हों गा। हवो, ये रंधनी कुरिया हे। कहाँ घुस गे रे मन दोनों झन? ये रंधनी कुरिया में नहीं खुसरे, डायरेक्ट देवता कुरिया में खुसर गे। रे! ओए! का गोठियात रे, बाहर निकलो दोनों झन। हमन देवता कुरिया म हूम देवत। रे! नवा खाबो हमन। आज्ञा महाराज। हे! तुमन दोनों झन ला नहीं पूछों, खुशबू ल बाहर निकाल। खुशबू ल पूछों, अरे, समझ तो रोना परे तो छोटे पापा ल मार खवात हस। हाँ? कोन छोटे पापा आगे ओकर? वो पारा वाला ल कहात गा। जल्दी बुला। तोरे गठरी ला बांधे ले खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। तोरे गठरी ला बांधे ले खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। अब होगे मार खाए के बेरा, वो नोनी होगे मार खाए के बेरा। जोरव, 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 जोरन हो, मोर खुशबू नोनी के होही अब पिटाई, मोर खुशबू नोनी के होही अब धुलाई। चल चल बहिनी, चल चल भैया, सगुरी नोए घर हो। हे! तो नाचत आबे क्या तोला? पाँव परत हँव पापा। हे! पाँव परत पापा। का आशीर्वाद दूँ, का आशीर्वाद दूँ, हैं? बने 3.5 किलो गुड्डू आतिस ने आशीर्वाद दे। चुपचाप रह तू, फिर मार खाना है, हैं? का सुनत ते सही बात हे, हैं? हाँ, पापा। हाँ, पापा। का नहीं करे रे तोर, का नहीं करे, हैं? बता रे। जे किही ते लेग देवा। अइसन सुनत हे कर बारे। ये दे। का नहीं कइसे? मोबाइल ले दे पापा, ऑनलाइन के 50,000 के मोबाइल ले देने का। हाँ, हाँ। रेंजर साइकिल में कॉलेज जाहूँ पापा, रेंजर साइकिल ले दे। ओला नहीं चलाओं पापा, स्कूटी ले दे पापा, कि 1.5 लाख की स्कूटी दे दे। हाँ। अहो, स्कूटी ल 2 दिन नहीं चलाइस। अरे? नवा नवा सीखे रहिसे। हाँ। डिंग के मारे डीजल पेट्रोल डलवात के टंकी में गिस। हाँ। एक झन टूरा पेट्रोल डलात रहय, ओकरे टांग तरी खुसे। अरे! ओ टूरा के वाइजर वाइजर पूरा फेंका गे। ओला नहीं चलाओं पापा किही त, ए दे अभी बैटरी वाला हे, अइसे कोचके वाला गाड़ी ले दे पापा किही त कोचके वाला गाड़ी ले दे। फिर मैं नहीं जानों भाई, तोर टूरी कोन टूरा ल कोचक दिस ते। अरे! कुछ भी बोला। मोर से गलती होगे पापा, मोला माफ कर दे पापा। कर सुनो, का माफ करूँ रे, का माफ करूँ? मोर गाँव में कितना मान सम्मान इज्जत हे, ओकर का होही हो? हैं? का होही? न जी, ओकर धनिया बोआ गे न जी। ते चुपचाप रह, तोला मार खाना हे का? जब मैं बात करत तोला का जरूरत? हैं? मैं खुशबू ला हॉस्पिटल लेगत हँव, अउ तुमन काय करना हे, तुमन जानो, मैं जान। इतना टेंशन में ला हॉस्पिटल लेगत हँव, बता। त कइसे करूँ? इला कुछ नहीं, टूरा बार बार चुकुर चुकुर मारत फोन कर। काय? नतिया, डॉक्टर ला बोलबे। कइसे बोलहूँ गा? ऑपरेशन के नौबत आही त हम तो खातू च ले लस खा गे हन दादा। हमर कर पैसा नहीं हे, नॉर्मल में भसकाव। अउ डॉक्टर नॉर्मल में नहीं आय कही ना, त मोर कर फोन लगाबे, मोर चाकू ल धर के जाहूँ, मैं डॉक्टर के ऑपरेशन करके आ जाहूँ। ले ठीक हे, मैं जात हँव। बहुत बढ़िया, ओकरा करके हे। एहतियात रहे। कितना पानी टेंशन। लानो न भैया, मुंह सुखा गे। अरे कइसे करबो कसो रे? देख बाबा, इसने झगड़ा लड़ाई होत रबो त नहीं बने। हाँ। हमन लड़की पक्ष वाला न अउ लइका के भविष्य बनाना हे। देख बाबा, जे खांधा ना सीधा रथे ना, तो रट ले टूटथे, अउ नवथे तेह नी टूटे। मैं जात हँव राजा घर, दोनों बाप बेटा ल समझा बुझा के लानबो, अउ लड़की ला रातों रात सौंप देबो। ओकर बाप ला त मारे हँव कस के रे। ऊ पाय के तो ओकर टूरा ह बदला लेत का, ओकर बाप के पैसा नी देती पाय के। अरे त सामाजिक वाला मन पूछही, तेला हूँ कहत हँव, त मैं नी रहूँ कहूँ फेर। नी रहूँ कबे? हाँ? ए नाचा खतम होही ना, तहन ए चार झन साहू समाज के मन ला सकेल लेबो, हाँ। गाँव के मन ला जनरल मीटिंग सकेल लेबो। का होइस गा अइसे किस? अरे टूरी ह दिन मान छट्ठी घर तन गे रिसे, रात भर नाचा देखिस, हाँ। 5 बजे तहने टूरा घर खुसर गे कि मैं जात हँव राजा मतलब घर। लहुँच कहा सकते हैं। हाँ। तब तोर हिसाब बात करहूँ। मैं जा जल्दी आबे लेकिन। मैं जल्दी आ। ठीक है? हाँ। साले डोकरा चुकचुकहा ल दिखथे कि नहीं दिखे रे? पाँव परत गा सियान। अरे! तो मोर धोती ल पुदकबे रे। मोर दिमाग खराब हे तो सब ल पुदक दूं। कोन अस रे ते, कोन अस? मोर नाव हे रोंगो। हाँ। तोर टूरा करे बर आहों भोंगो। ओहो, त मोही ल हुदरबे। तोही ल हुदरहूं एती आ। कैसे? कहाँ तेरा लड़का? अच्छा, मतलब राजा से बात कर रहे हैं? राजा से बात नहीं करूंगा, तेरे से बात करूंगा। मेछर्रा, तेरे मेछा पुदक के तेरे थैली में ना दूंगा। आई बात चेत समझ। ओ का हे बेटा, टीवी देखत रहे, टीवी। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के ठोकूंगा उसको। बाप रे, घुस। यहाँ से हट जा। तो मैं कहाँ जाऊँ? नहीं तो तेरा भी मर्डर होगा। मैं जाता हूँ। एती जा। कथी एती जा? हाँ। वो पिकअप है ना? ले जात, जात बेटा। तो धोती ढंग से पहन के आ। हाँ, हाँ, जात यार। चल भाग। सुन। का हे? अंदर में कुछ पहना है कि नहीं पहना है? साला डोकरा। चल भाग। एदे टूरा हरे ना, मोला एक दिन मारे रहिते। अरे साले बठवा। How are you? बने बने। वाह। क्वेश्चन घला करता, आंसर तीसरा देते जाए। सब बढ़िया, बढ़िया। आजकल कॉलेज वाले त नहीं दिखत हे पीला बहू। ए! तो सीधा ओकर बात नहीं कर सकस। अरे यार, कॉलेज की बात करथस, मोर एग्जाम पूरा खतम हो चुके हे और पता है, पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हूँ मैं। टॉप करे हस? एक झन तो अस्पताल गे हवे टॉप करे बर। मैं का करूँ मैं? अपन जगह में। मोर का ज्यादा समय नहीं है, मैं शॉर्टकट में कथों, ज्यादा पुचुर पुचुर नहीं करों, सीधा विषय और सीधा सब्जेक्ट में आ जाथों। कस रे राजा, तू ये बात बता, मेरे को चिन्हते हो कि नहीं चिन्हते हो बे, बता। अच्छा, एक बात बता, वैसे ते कोन हस यार? मैं तोर शकल आज पहली बार देखत हूँ। कभू कोई ला ऐसे लाते लात मारे होबे, ऐसे घुमा के गोल पटके होबे, अउ ओकर गोल ला ऐसे कोप्पा ला घिल्लाथे नहीं, मताए रथे तेने ऐसे खर खर करके झीके होबे। अरे यार, मैं घर से कॉलेज, कॉलेज से घर आता हूँ, आज तक कोनो नहीं मारे हो जी, मैं काबर मारहूँ यार? अरे साले। पागल आदमी है भाई, साला कहाँ कहाँ से चले आते हैं। फोक्सी मछली तोला बतात रहा। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी। नी जानस ना? ये साला कतका बार समझा रहे, समझ में नहीं आता। अम्मी। उस दिन मेरे को क्यों पटका बे? अबे ओए पागल, इधर किस दिन मैं तेरे को पटका रे? सेंटर में। नहीं, किस दिन तेरे को पटका रे? साला भूल गए कहाँ। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। अबे, मैं पढ़ लिख के पास हो गया हूँ, मैं का हीरो बने के बाद भाई, कोई भी पढ़ लिख के पास हो सकते यार। खुशबू को जानते हो? अब ये कौन खुशबू, कैसा खुशबू? कौन खुशबू, कैसा खुशबू? जो तूने बदबू किया है। ये पागल टी से बात करथस यार। हाँ। कोन हूँ मैं? हाँ, तोला खुद पता नहीं, मैं कैसे जानूँ भाई? हाँ, याद आ गया, याद आ गया। कोन हूँ? जोर से बोल। साला भैरा। रोंगो। अच्छा, नोंगो। साला मेरे को नोंगो बोलता है, कूद मत। नोंगो नहीं। नोंगो। रोंगो। NONGO, नोंगो। नहीं, नहीं, RONGO। मैं NGO वाला हूँ साला। इंग्लिश में जी लास्ट NGO, NG। Hindi में बोल। रस्सी के रा, ओमे ओ के मात्रा, रो। रोगहा। वाह, पूरा बोलन दे यार। गणेश के गा, ओमे ओ के मात्रा, मस्त है, रो। अउ गणेशिया घर वाला। सनी जी, गणेश के गा, ओमे ओ की मात्रा, रोंगो। रोंगो? हाँ। चल, पाँव पर बे। हमार घर में नहीं परत। पाँव पर, जान डरे ना। हाँ। पाँव पर। तें ना मुसीबत में गदहा ल बाप बना लागी, पेस्ट आ जाए। मेरे क्यों छुआ बे? त बिना छुए कैसे तोर पाँव परहूँ यार? अशुद्ध प्राणी, बाल ब्रह्मचारी को छू दिया तूने। साले कते कर का पहिन के सीधा खड़ा हो। बाल मरचावी बना छो। का दू ठा रुद्राक्ष मारल पहिले साले बाल ब्रह्म भरी भरी। अउ पीटो। साले बाल ब्रह्मचारी के साले बोलते हो तुम। रुक, सीधा खड़ा हो, सीधा खड़ा हो। ते बाल ब्रह्मचारी लगथस यार। चल। कहाँ जाबो? अब के बाद बोल, सॉरी बोल। आज के बाद बोल, सॉरी बोल। सॉरी शक्तिमान। सॉरी शक्तिमान। मैं शक्तिमान हूँ बे। ते हत बोले कहाथस यार। चल बोल, आज के बाद तोला मारों नहीं, न पीटों नहीं। हाँ, पीटों नहीं। न कोपर असन खरखर खरखर नी झींकों। नी झींकों यार। माफ कर दे रंगो भाई। माफ कर दे रंगो भाई। चल पाँव पर। चल पाँव पर। मोर पाँव पर। मैं कथे बोल, कथे बोलथों बहुत भलाई। धुरिया ल कोन बोलिस बे? त छूथों तहूँ मारथस ना यार। ठीक बोले हूँ मैं। फिर दोबारा छू दिया रे। रा रा, जय माँ चंडी, जय माँ खल्लारी, जय माँ जतमई, जय माँ घटारानी। जा झरना म झपा जा। अब तेरा क्या होगा बे कालिया? या। क्या, कैसे करथस रे? इधर आ, ऐसे बच्चा पैदा करेगा। अरे मैं सियान आदमी बेटा, सियान आदमी। एला नहीं मारूंगा, ये काबर का कोई गलती नहीं बेचारा। हाँ, सियान हाँ, हाँ, समझे। मैं कोन जानथस बाबा? कोन जी? मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमैया। अच्छा। ते पहली लगे रहे, हाँ। ओकर बाद में लगे। ते लगे। दाऊ जी बोलिस गा, त छट्ठी घर त जात हस ना, त नाचा देखे जात हस, त बिहना कन आबे, त भरोसी घर मंगलू ले घर खुसर जाबे। हाँ। ओकर 5000 पैसा लागत रहेन, अउ 5000 ओकर बेटा के पढ़ाई बर अउ अउ मांगत रहे। त दाऊ जी बोलिस गा, ओकर पैसा ल दे देबो, काबर मुरहा पोटरा आदमी। हाँ, हाँ। कभू कभू तो बिन चूरे खा देथे कि वाह। चूरथे त खाथन बेटा, चूरथे त खाथन। त तोर राजा बेटा ल कल पैसा बर जाना है। मतलब दाऊ जी हा, मतलब पैसा बर दे, अब दी। यार मैं तो घर के कैशियर हूँ जी। या, राम राजा बेटा, ए बेटा राजा। अरे ऊपर ही का रे। ए हा पैसा ल देहूँ कथे रे, अउ मालिक घर कैशियर हूँ कथे। मैं ओतका दिन ले कैशियर नहीं बने, 15 साल कमाए हूँ। ये है थोड़ा दिमाग वाला। ले ना, बता ना, पूछ। अच्छा, एक बात बता। तोर बाबू ह 15 साल ले काम करे, कैशियर नहीं बनिस। मैं एक साल हो तो मोला कैशियर बनिस। वही तो सोचथों, ते कैसे बन गे? कोई ल मत बताबे। ओ ना, ओकर डौकी मोर सेटिंग हे। वाह! मत बताबे, का करो, का पागल आदमी यार, मार मार कर दे। चलो आओ, चलो आओ। तुमन ला पैसा दिया, चलो आओ। हाँ। चलो आओ। एकरे सेती कैशियर नहीं बनेस ते हा। रुको। ये दी है रे। यह है रोगों का साम्राज्य। बास रे। काला देखत हस? लाइट ला देखत हूँ। ये कहाँ के लाइट? कहाँ के? हमर बबा सरपंच हे त पंचायत के चोरा के लाने हे। चोरा के लाने का। हम चोट्टा सरपंच। अजी हमन दाऊ आदमी चोट्टा मत समझ के, समझ गे? हम समझ नहीं। हाँ, बात दाऊ हे। ये देख, पूरा मार्बल टाइल्स हमला मैं लगा हूँ। इला? हाँ, ये देख, हमर देवता को ये चाकू हे ना, जे अंते तंते करथे, तेमे पूज देथन। त नहीं, त इसने गड्डी कटरा लगाहू जी टाइल्स ला। मैं बिना लेवल के लगा देथूँ, बड़े मिस्त्री हूँ, राज मिस्त्री, चल, कहते हमारे पैसे कौड़ी। चलो, एती आओ, एती आओ रे। चल, जल्दी चलो। खुसर जाओ। गरीब आदमी अपने औकात में रहो। बांसुरी। मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। मतलब ते हमला कोठा वाला समझत हस? मैं खुद कोठा में सुतथों, समझ गए? देख रे कोठा में। अरे, अतका बड़ दाऊ हे, तोला एक ठा रूम नहीं दे सके यार। कैसा आदमी है? अजी, मोर रूम में तीन ठा एसी लगे। हाँ? तीन ठा? आदमी मन बर एक एसी नहीं लगत, एक इंसान बर कहीं तीन एसी लगी, पागल हस। तीन झन सुतथन। कौन कौन? मैं, अउ? एक ठा बइला, अउ? भूसड़ी। या। मैं आदमी मन होई का? बइला सन सुतत गोबर में सना जाबे रे। चुप। बकवास आदमी। बाबा। हाँ। ए, तोर समधी मन आ गे गा। अरे! समधी मन कहाथस? मतलब, बात ला पूरा बता डारे हवस। हैं? हैं? बात ला बता डारे हवस कथों गा। काला बताबे, पैसा के लालच देख मैं बलात हँव। अरे त अंदर बुला ना, अंदर। आओ जी। हाव, हाव, हाव। पैसा मिलही, आ बेटा, अरे। हाव, हाव। जल्दी पैसा दे। 5 मिनट अउ बैठो, ओकर बाद हमन अल्ला जल्ला करके निपटाना हे, ओकर बाद भागना हे पैसा गिन के। चलो, जेला जाना हे चुपे चुप जाओ, हमरे टेंशन। मैंने कहा, शांत बात चलत, फाइनल बात चलत हे, मैं साहब ला बतात हँव। अतका जान ले नाचा देखा, फाइनल बात चलत हे। ए टूरी टूरा लफड़ा हे। अच्छा। समझ गेस ना? हाँ, हाँ। ए टूरी टूरा लफड़ा। त इहीच गाँव के होही। हाँ। एक झन तोर गोल्लर हरे, एकर एक ठन बछिया हरे। काकर थरहा डारही तेला सबो ल चर दे। त हमर घर तो गोल्लर नहीं हे जी। मतलब तोर टूरा हरे, हाँ। एक झन एकर टूरी हरे। ऐसे कैसे होही? जनरल मीटिंग सकले हो कहत गा? त रहा तो ते जनरल मीटिंग, बस्ती भर के जनरल मीटिंग सकले हस, अउ कभू अउ मीटिंग सकबे त अतका कनी सकला। आदमी मन ए टूरी टूरा वाला मीटिंग में ज्यादा आथे। हाँ? अउ कहीं मीटिंग रही, कुकुर रोवइया नहीं रहा। ए जी, ए दे, महिला प्रकोष्ठ अध्यक्ष तो शुद्ध हे, ए दे। हाँ। एमन युवती, एमन युवा के सियान मन, आजकल युवा मन ल बना दे, हाँ। एती सियान हवे। हाँ। अउ मैं है ना, मैं हा पूरा राजिम परिक्षेत्र के साहू समाज के अध्यक्ष हूँ। त तोला कोन बना दिस अभी? अभी युवा बने ते मैं अध्यक्ष बने हूँ। वाह, सही। समझ गए हो? हाँ, ध्यान से सुनना हे दाई हो, काकर गलती हे तेला। हाँ, तुमन तो ज्यादा गोठियाथे हो, काकरो घर हो जाथे। कोन वहाँ नींदे ल गे हे, तेती गोठियाथे। कोन तरिया नहाय ल गे हे, तेती गोठियाथे। कैसे? कोन नल में गोठियाथे। कैसे? कई झन तरिया जात रही, त अइसे खपरई ला धर रही। काका टूरी कोन टूरा ल कोचक दिस कथे या? इस साले रेंगत ते घासारते रही। सब ला जाऊं देखा था। अइसने गोठियाथे, ऊपर ज्यादा चारी वारी मत करे कर। सब ला शांत सुनना हे। हव, तुमन काय समाज के? साहू। साहू, तुमन हा? गोंड़। हाँ, दोनों पक्ष के होत मीटिंग। बोलो कर्मा मैया की जय। बोलो राजिम माता की जय। अभी कल बोला, बोलो बड़ा देव की जय। सब सगा मन ला सेवा जोहार। पहिली लड़का पक्ष से वार्तालाप चलही। हाँ। हाँ। पूछ। काबर आ हो जी? या। पैसा दोगे, पैसा? अरे त ते ह त बला हे जी हमला जी। देखो गा, सियान बन में ना थोड़ा मनगणित करके गोठियाए लगथे। हंसी मजाक नहीं होय। अच्छा, हम बला हे। हव, हव, ते बला हे। हव, हव। काबर बलाए हन जी? त पैसा ल देवो के हस न ते हा? कतना? 5000। त लागत तेला समाज में जमा कर देव जी, काबर बियाज ल बढ़ात हो? अरे यार, हमन नहीं गा, ते मालिक ल देहूं के जी 5000। तहूं 5000 एकदम गठरी बांध के धरत हस डोकरा। कैसे? ओतका तो हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन। कैसे बाबा? बास रे, 5-5 हजार के तुमन गुटखा ल खा के थूक देथो, त 5000 दे नहीं सकूं फट ले। त थूके हो तेला चांटबे। ये मन पैसा वैसा नहीं दे, चुपचाप चल घर जाबो, गाड़ी चालू कर। रुको, रुको। अच्छा, देबे। ये मन तो नहीं मानत गा। कैसे करबो? अस्पताल फोन लगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ सर, रोको स्पीकिंग, जामली विलेज, जामली। हाँ सर, हमारे घर से जो लटर पटर केस गए थे, क्या हुआ सर? अरे। नॉर्मल है का? लइका आईसीयू में? आईसीयू फाईसीयू मत रखो सर, हम अगर फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे ना सर, जम थोड़े जाएगा। नहीं सर, उसको नॉर्मल टेम्परेचर में डालेंगे। हाँ, छट्ठी में आबे न सर। हाँ, 15 अगस्त हो गए, नहीं पेटी पेटी माढ़े रहते। नर्स मन के जान, एक पेटी नर्स, नहीं, दू दी ठन मार ली सा, ज्यादा नशा हो जाए, एक सूजी के लगे या तीन सूजी लगा दी, अउ का है? हाँ, तोला बडवाइजर के बियर पियहूँ सर, ओके। हाँ, हाँ, thank you, डॉक्टरिन भौजी ला I love you के देबे। अरे! ये साले डॉक्टर मोला बकत हे, साले कोन पागल बोल रहा है कि? आथे रे। आवत हे गा? हाँ, हाँ। उपाय काय कथो जानथस का बाबा? कथस? दिन बदरी आवत हे। नाव ह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे, दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। ए जी बबा, थोकन सुन तो। का होगे? नोनी आही तइसे मोला लागत हे, नोनी आही तइसे मोला लागत हे, तो आही तइसे मोला लागत हे, नोनी आही तइसे मोला लागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे, दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। अब का होगे? गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। अइसे हाथ लगा। ते काला देखथस रे? तोर पेट ला देखत होइस कि नहीं होइस कि? हो डरे? हाँ। मैं तोला होय बर कहे रहेंव, ए काबर हो दिस रे? अरे, मितानिन हरे हा। ए मितानिन ए? ए साले एकर चिंगरी एमे कइसे कूद दिस रे कहा? एती आ। हाँ, मितानिन भौजी बने बने। अब्बड़ दिन में दिखे या। हैं? ते हा तो नहीं दिखत रहे। भैया तो नहीं दिखे, अब्बड़ दिन। ओ आज बाहर गे हे। कहाँ? बेंगलोर गे हे। बेंगलोर? हाँ। का बर? अंडा बिने गे। साले बेंगलोर गे कथे, अउ कुकरी अंडा बिने ल गे कथे। के साल होगे गे? 2 साल होगे। सुन्ना नहीं लागे? लागथे। ले न हमर घर अंडा रांधी ताने एक कटोरी रांध। दे लइका दे। ए दई। अभीच के करे ताते तात हे रे, दत्ता रे। हाँ? अभीच निकले हे तइसे लागथे रे। ए दई। बने कुआर नवरात्रि में नहीं आए रहते? ये दे, ये दे। अब्बड़ सोटा खवा हे भांचा। काबर बांध डारे? अरे! ये किसका चेंदरी है रे? वाह। साले किसे मुतइन मुतइन बस्सा। ओहो, त मोरे कर फेंकबे जी। त तोर नाती के चेंदरी ल धोक ला ना। फोकट में दादा बन जाबे, डोकरा नहीं तो। ए भाई, कोन स्वेटर ले हे रे? एकर बर मस्त स्वेटर ले हे रे। मितानिन ह तो ले हे। ए दे, देख ना, आजकल लइका मन बर नहीं, एक से एक कपड़ा। ए दे, गरम गरम लइका आइस, गरम गरम कपड़ा। आजकल देख, स्वेटर निकल गे, ग्लव्स, मोजा, जूता। आजकल के लइका मन एक, त हमर जमाना में उसने नहीं रहा है, त मैं बता, मैं 6-7 साल नंगरूच घूमत रहेंव। नहीं तो वो दारी कहाँ चड्डी वड्डी का, हमर जमाना, ऐसे हमर डोकी दई मन ऐसे नान चक लिंगोटी ल बांध दे, दुंगुर, दुंगुर, दुंगुर। तो खुल जाए पूरा भंग भंग ले, भंग भंग ले का पूरा दंग दंग ले। आजकल के लइका मन एक से एक कपड़ा निकाले। एकर वजन करा हो रे? हाँ, अस्पताल में तौले रहिसे। ओ साले, उकर कांटा ठीक नहीं है। रा, मोर धरम कांटा म चढ़ान धर रा। 2 किलो 800 ग्राम है। वाह, तो उसने कोन ह तोलथे? हैं? उसने कोन तोलथे? ते नहीं है जी, हमर नान ना रहन त बहिन जी मन कैसे करे? अब तो डिजिटल, ऐसे चड्डी ल पहिना दे, फांसी और वो असन टांग दे। उही दिन में जान सो तौले असन ए। 2 किलो 800 ग्राम है। एक स्वेटर समे 100 ग्राम, स्वेटर 700 ग्राम मान ले। लइका ल देखो, लइका मस्त है गा, एकदम गोरा नारा। एक ददा सन, ओकर ददा सन बिलवा नहीं, मस्त है लइका है। ओकर माँ के मुहरन में देखो लइका ला। हाँ, हाँ। ओकर पापा नहीं देव साले ला। ओकर मम्मी ल बम मारे ही नहीं। ए दई, कतका सुंदर लइका हे रे। इसने इसने दू तीन झन हो देते हो तो इससे लागते दई। ए, सब झन ला जय जोहार कर ले। सब कैमरा वाला मन। आओ, सब झन ला, ए दे, बाजा वाला मन ला घला। आओ, वो पेटी मास्टर हे, फूल पापा कबे वाला। आवे, एक खोवा जरगांव के कुत्ता साले। साले काबर आ गे मारघाट में ते। ओ दे रवेली वाला जीवन दादा, दादा के बोला। ए दे, इही लइका हरे दाई हो, हमर राजा भैया अउ खुशबू के कॉलेज के कमई ए दे। मस्त हे नी? हाँ, चलो एती आओ जी, एती आओ। एती आओ, एती आओ। लड़की पक्ष इधर आएंगे। हाँ, लड़की पक्ष इधर आएंगे, लड़का पक्ष इधर आएंगे। एती आओ जी। हाँ, मीटिंग चलत हे। हाँ, देखो गा, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ लइका मन ह कभू भी झूठ नहीं बोले। एक घांव सियान झूठ बोल दिही, लेकिन लइका ह झूठ नहीं बोले। ऐसे का? हाँ, सच बोलबे ना। हाँ, बोल। अरे यार, ते ना के लइका ल मारबे। त हव नहीं का हे? अब देखत रह मार पर। हाँ जी। बास रे। पढ़थे ना त आदमी मन ला समझ आथे। पापा कदे हरे, ए हरे तोर बठवा पापा। पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, कितना प्यारा कौन है? पापा, बठवा पापा। अबे ओए, कुछ मत बोल, समझे? अरे पैसा दिला बर आए हस ना, पैसा दिला, बिना मतलब के उल्टा पुल्टा रिश्ता मत जोड़। ए हरे तोर माँ खुशबू, जे तोला ए दुनिया में बदबू करिस ते हे। ए हरे तोर माँ। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, चुम्मू ले ले। ज्यादा लइका मन नहीं चूमे, बड़े बात हे, ऑनलाइन मर्रा हो जाथे टूरा मन। दूसरा दूसरा ला चूम देथे। अब ए कहाँ हे जी, तोर दादा मेछरा कलबेलवा बन। ए हरे भूतहा ना। कहा देगा? ए हरे, हाँ, भैंसासुर का दे दे। डबरा ले निकले हो मोर भैंसासुर, डबरा ले निकले हो मोर भैंसासुर। कदे का मैं डबरा निकले हो रे? चुप। अबे हरे तो नाना, बड़े बाढ़बे ते नाना मत कबे, गैंडा स्वामी कबे। अरे ओती बता ना, जे काम बर आए हे तेला बता। एदगा तुहर नाती ल धरो। हाँ? काकर लइका, काकर लइका, जबरन के धराथस मोला। राजा के लइका तो बाबा। का सबूत हे राजा के लइका हे? का सबूत हे राजा तोर लइका हे? देख, राजा के न मोर कर घर में जन्म प्रमाण पत्र हवे। हाँ। अब ये लइका के तोर कर जन्म प्रमाण पत्र हवे। त साले अभी ताते तात तुरंत होत ले अइसे प्रिंटर में छप के निकल जाही। रामायण वामायण कराबो, एक महीने बाद तो जन्म प्रमाण पत्र मिलथे का? त हमन ला जन्म प्रमाण पत्र लानबे तब राखबो, लेकिन नी राखन जी हमन। नी राखन कथे का? कइसे करबो? तुमन घर तन जाओ, एला तरिया म ठंडा करके आते हैं। उटपुटांग बात ए लवारिस हे, एकर कोई वारिस नहीं है। ओहो। चल भांचे, दुनिया म तोर कोई नहीं है। मतलब बात ला बनात हो कथे। अब बनात हो ना। हाँ। ये दुनिया म कोई नहीं है, तोला जिए का अधिकार नहीं है। भले मोला पाप पड़ही त पड़ही, तोला तरिया म ठंडा करके आथों। नेरवा ल अभी सेंकबो त झरही बाद में। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा ऊपर कलसा। सिर पर गोड़री, गोड़री ऊपर कलसा। सिर पर गोड़री, गोड़री ऊपर कलसा। गोड़री ऊपर कलसा, गोड़री ऊपर कलसा। गोड़री ऊपर कलसा, गोड़री ऊपर कलसा। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। गली गली फुलवा बेचाए हो माया मोर। गली गली फुलवा बेचाए हो माया मोर। मोर चले महामाई माँ झकोरत गंगा असनाने, मोर चले महामाई माँ झकोरत गंगा। अरे मोर बात मान ले यार। मोर चले महामाई माँ झकोरत गंगा असनाने, मोर चले महामाई माँ झकोरत गंगा असनाने, मोर चले महामाई माँ झकोरत गंगा असनाने, मोर चले महामाई माँ झकोरत गंगा असनाने। एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल पानी में डाल देबे यार, बच्चा मर नहीं जाय? बने होही। अरे छोटे से बच्चा, तोला थोड़ा से भी दया नहीं लगे? तो तोला का प्रॉब्लम हे? अच्छा, ये दिल हे कि पत्थर हे? वो तो गिट्टी हे रे, ढालबे त ते काबर बचाए? काबर के मोर बच्चा। तोर बच्चा हे? कब हो डारे बे? अरे तोर का दिमाग में हे कि नहीं यार, कुछ भी बोले जाथस, जो मुंह में आथे तो बोल देथस। अच्छा सुनत हस, मोर के मतलब खुशबू हमर प्यार के निशानी। खुशबू ह तोर प्यार के निशानी हे ना? ए बात बता राजा, ए लइका के तोर कर जन्म प्रमाण पत्र हे? अरे बच्चा ल तैं पकड़ के लास त मैं कहाँ जन्म प्रमाण पत्र लानों? टांट के झापड़ देतों साले, तोर ददा बन बिलवा कइसे मोला जन्म प्रमाण पत्र मांगिस रे? अरे भाई, ओकर संग ते का का बात करत मैं थोड़ी ना जानत यार। रा, 10 बजे इहाँ पंचायत खुली ने, सचिव कर जाहूँ अउ तुरंत तोर ददा के मृत्यु प्रमाण पत्र निकाल के आहूँ। कइसे पागल कस बात करथस यार? अभी मोर ददा मरेच नहीं हे, त कइसे ओकर मृत्यु प्रमाण पत्र बनी? सचिव ल 5000 दे दूँ, अब बोल दूँ, डेट ला छोड़ दे रबे, बाकी ला लिख दे रबे। नहीं बने यार, नहीं बन सके ना यार। ते दिन से लिख दूँ पेन में, ए दिन अमुक डेट में मरा इसका बन बिलवा सियान की। अरे इका रुके रहा। कहाँ बे डोकरा? एती आ। का हे? एती आ। का हो गे? संभाल तोर छोकरा। ओ, त का हो गे? मोला भर झन पूछ। हाँ? राजा ला पूछ। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगो बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रोंगो बोलत हे, बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला शहर में अतका पढ़ाय लिखाय रे, अतका होशियार लइका होके, अतका होनहार लइका होके, आज अतका बड़ गलती कर डारे बेटा। आखिर गलती होइस त होइस कइसे बेटा? बाबूजी, शायद ते वो दिन ला भुला गेस, जे दिन मालिक पूरा गांव के सामने तोला मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकालिस ना, वो तोर आंख में आंसू आ रहिस हे। वही दिन मैं अपन मन में ठान डारेंव कि तोर बेइज्जती के बदला तोर आंख से आंसू हे, तेकर बदला मैं मालिक से जरूर लूहूं करके। लेकिन ओतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता नजर नइ आइस, तब मैं ओकर बेटी ला सहारा बना के प्यार के नाटक करेंव बाबूजी। और प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नहीं सोचेस कि ओ मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, ओकर गांव भर में का बीतत होही राजा, अउ ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे। बेटा राजा, अउ गलती त कर डारेस बेटा, अब कइसे करबे रे? बाबूजी, गलती मोर से होय हे ना, ते गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। ए राजा भाई, एती आ तो। तोर हार्दिक इच्छा का हे, तोर दिल के बात ल बता, मैं घर के सियान हूँ, ओ डोकरा नहीं जाने। देख रोंगो भाई, जइसे पूरा गांव के सामने मोर बाबूजी ला मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकाल दे रहिस ना, वइसने आज ये पूरा गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही और सबके सामने कबूल करही कि आज के बाद कोनो छोटे आदमी ला गरीब समझों ना, छोटे आदमी ला एक समान समझहूं, सब ला एक समान समझहूं कही नहीं, और सबसे मिलजुल के रही, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूं, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह और मोर बच्चा मोर जगह रही रोंगो। ए बाबा, राजा भाई कहना हे, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही, तब तक लइका अउ तोर बेटी नहीं राखों गा। लइका के भविष्य के सवाल हे। हाँ। पर भविष्य के साथ हमला खिलवाड़ नहीं करना हे, समझ गेस ना? हाँ, हाँ। एती आ जी। का जी? माटरा चोपड़ा एती आ। कइसे हो गे? दाऊ जी बलात हे, एती आ। हाँ। मंगलू जी, गलती तो करे मैं, चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में, आप मन ला जतना भी मारे पीटे हंव, डांट दबाव करे हंव, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हंव। माफी कब समझहूं? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब मैं समझहूं कि आप मन माफ कर दे। ए मालिक, अइसे मत कर मालिक, आप जइसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नइ लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक, अउ ये चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांग डरेस मालिक, ओकर से बढ़ के ये दुनिया में अउ माफी नहीं हे मालिक, अउ माफी नहीं हे। वो कथे ना, सुबह का भूला आदमी शाम को घर आ जाए ना मालिक, ओला भूला नहीं कहाय मालिक, ओला भूला नहीं कहाय। ओला सुधभुलहा कथे डोकरा। तोर बाँचेच हे। मोर खंगेच रथे। देखो गा, लोग लइका मन जइसे भी गलती कर डारथे, सियान मन के फरज होथे लोग लइका ल गलती ल संवारना अउ सुधारना। हाँ, हाँ। मोर जाते जाते एके ठन इच्छा रहिसे। कइसे? मस्त टेंट लगे हे, मस्त माइक लगे हे, अउ गांव के जम्मो दाई दीदी बहिनी मन सब सकला हे। मोर जाते जाते इही इच्छा रहिसे। इही मंच में राजा अउ खुशबू के शादी ला कर देतेंव। हाँ, बने सोचे हे। मोरो चोला धनिया हो जातिस समधी, मैं तो छोटे समधी हों। धनिया नहीं कहाय, धन्य हो जातिस कथे। धन्य हो जातिस। आव, लड़की मन ला बलाव। धन्य। आओ रे। ए बेटा, राजा। आओ, आओ। बेटा रे। अउ टूरी मन ला घला कोचक के उठाव रे, मेकअप रूम में सुते हे त सब झन ला बलाव। जा रे, अजंता मेहंदी। ये हाँ। आ बेटा, आ। आ। बने ताकती वाकती के सूजी लगाय हस ना? ओ। ए नोनी, अइसे कर, लइका ल धर के एकर बइठ जा। अउ हाँ, इही साथ साथ धरती पुत्र हमर गंगाधर ठेकेदार के ओर से सर्व पुरस्कार मिले हे, हमर रंगधार परिवार के ओर से बहुत बहुत धन्यवाद। सुन ना, वो टूरा मन कोचक देथे कथे, ओती मत बइठ, वो टूरा मन दू झन बइठे हे। मतलब बताइस हे। रे, मौसी कहू, ओला मत कोचक। अरे ये दाग। चल एती आ, एती आ बेटा, हाँ। चलो, सब ला शांत रहने दे। 5 मिनट अउ रुको, तहन जहूँ है घर। इही लइका हरे। इही लइका हरे? हाँ, इही लइका हरे। हमें नहीं जाना साले चियोर ला, डौकी चियोर ला। साले दू झापड़ दूँ साले कर मुंह दारबे साले। वैसे बे, प्यार मोहब्बत को लोग लइका खेल समझते हो बे? इसीलिए तुम्हें माँ बाप इतना पढ़ाते हैं तुम लोग को, यही होता है बदलने का तरीका। तू ही लगे ना जवाब। तो चुप डोकरा। हो गे ना रोंगो? आओ, 6-7 महीना बाद अउ हो देबे। हो गे ना रोंगो। हाँ। ओकर नवा नवा शादी हे त हाँसत देख टूरी ला। नवा नवा म सब ला बने लागथे नोनी। हाँ, कथे नी, नवा बइला के नवा सही चार बजा के। दू झन लइका हवे नी, ओकर बाद तोला पता चली कत्ता प्यार करथे। दू लात रोज खाबे नी, तब उही दिन तोर दाई ददा के याद आही तोला। त हम तो भाग के आ जाबो। कहाँ भाग के आ जाबे? अपन पापा घर। साले, ते हा कहीं लव मैरिज में शादी करे दूसर जगह में, अउ ते भाग के आबे, दे आगा झापड़ दूं तो फेंका दे। भाग के आ जाओ, भाग, भाग। यार, दे तेरी मुंह के। हाँ, हाँ। हाँ। साले डोकरा, तोला फोकट में बहू मिल गे, फोकट में लइका मिल गे, फोकट चंद। अइसे ठीक कहाथस ते। का ठीक कहा? कहूँ जाना, मरे रह रायपुर तनी। ये भुला गे का जी? इही त महाराज हो कथे। महाराज अब जीत हे, महाराज अभी। एती आओ रे, डम्फर हो। एती आओ, तुमन एती आओ। कोन कोन ढेड़हिन रहू रे? मोर दीदी। हाँ, ए कोन ए? यहू दीदी। ठीक हे, मोर लइक ठीक हे। एकर शादी होगे, एकर सगई होगे। एकर शादी होगे, सगई होगे। हाँ। छोड़ साले ओला, सगई होगे, तेल मोर सन चल। पागल का बात। ए, फुग्गी। ए, नहीं गा, एकर इंश्योरेंस परमिट फरमिट कहीं नहीं हे। एकर नहीं गा, एकर पूरा फिटनेस हे, इंश्योरेंस हे, 2 साल के फिटनेस हे, पूरा सब चीज हे, ड्राइविंग लाइसेंस हे। गाड़ी मोटर बना। ठीक हे। ते ह त बाल ब्रह्मचारी जी। याद दिला एला, याद दिला। महूँ कतका दिन ले अइंठत रहूं जी। अरे बड़े बड़े साधु संत मन कड़ा बड़ा करके जेल में धंधा गे, त हमन कोन खेत के धोई मुरई अन। हाँ, चल इति आ बेटा। चलो, ओम मंगल भवन विष्णु मंगल गरुड़ मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोरे या देवी सर्वभूतेषु नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र सदा वसंत भवानी सहितम नमामि। साले बिहाव होती आता। मंत्र पढ़ना का? हाँ, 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 ऐसे करता। तो हम कैसनो बड़ा संस्कृत में पढ़े लागे, तो मैं हाथ दूँ का? ओम महाचला, महाचला। आचमन करके होम दे दो। हाँ, सुन, हाँ, काय नाम हे नोनी? खुशबू। हाँ, बढ़िया नाम कमाओ रे बेटी बेटा हो, इसने दई ददा के नाक में केवरस ल पोतत रहो रे। हाँ, तोर ना का नाम हे जी, 4 फुट? राजा। का मैं नहीं जानत बे? त पूछत काबर? जाना त पूछना नहीं चाहिए। मैं महाराज हो, तनी पूछूं बे। लड़की के नाम खुशबू राजा हे। ओम अनार के आम के अमली की आद बसिया कलम के का खरगोश का गणेशिया घर वाला चरखी चा छा तक छा। अड़ा बड़ा सड़ा अज्ञा। अज्ञा के बाद का आथे जी? अज्ञा के बाद का? हाँ, चल ठीक हे। हार लाओ, हार लाओ। लड़का पक्ष। भिखारी पक्ष। वाह, भड़का भुड़की दे हमर ना हे, तुहर करो हम ते मैं चला रहा हूँ। दे जी। फोकट में लइका चाहिए, फोकट में बहुत चले। इधर बे, गरीब आदमी गरीब पसंद। या। अउ ऊंचा आदमी के ऊंचा पसंद। अभी चांदी के रेट बढ़ गए, हीरा मोती पन्ना से सुसज्जित, पंचरत्न से सुसज्जित 2.5 लाख के हार। वाह, से बे। अउ ये हे राजिम के अंदर 300 में लाने रहते हैं। ये 300 वाला हे, हमर वाला हे। अरे, ये 2.5 लाख। बाप रे। तो नहीं महाराज, हीरा मोती पन्ना जड़ित, वो 2.5 लाख वाला हे। पंचरत्न से सुसज्जित। पंचरत्न सुसज्जित वाला हे। नहीं आन महाराज, लेकिन 2.5 लाख वाला हे ना। तोर घेत बेटा रे, महाराज मत सुने। हाँ ना, छुरा में ले वो एक रुपये जो काय जो ज्वेलर्स हे, बालाजी ज्वेलर्स। बालाजी, बालाजी, बस। राज कैसे होगी जी? थू, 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 ते एला धर, अउ ते एला धर। अब छुरा में बेचो, चाहे गरियाबंद में बेचो, चाहे महासमुंद में बेचो, ठीक हे? ओम या देवी सर्वभूतेषु नमः तस्यै नमः तस्यै नमः नमः। हाँ, अमुक नाम। खुशबू। अमुक बाप के नाम। गोवर्धन। गोवर्धन के बाप के नाम। दुर्योधन। दुर्योधन के बाप के नाम। दुशासन। पूरा राक्षस फैमिली हो का रे? गोवर्धन, दुर्योधन, दुशासन, पूरा तुमन राक्षस फैमिली से बिलोंग करथो का? हाँ। ओकर बाप के नाम? कुपोषण। ये लला को मार दी शकुनी ला। हाँ, तोर नाम बेटा? राजा। तोर बाप के नाम? श्री मंगलू। मंगलू के बाप के नाम? झंगलू। झंगलू के बाप के नाम? ठंगलू। ठंगलू के बाप के नाम? महान कंगलू। ओकर बाप के नाम? नंगरूच कर देन भाई। साला दिमाग खराब करथो बार बार। साले पहली सियान इसने और पट्टा नाम धरे गए इसने राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न उधारू फुधारू। इसने तो, हाँ, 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 तो गोत्र ल बनाना हे नोनी, हे? अमुक गोत्र। छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया, या। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो दुर्गा मैया की जय, बोलो जामली ग्राम की जय। ओम ABCDFG, वहाँ से निकले पंडित जी, पंडित जी खाए पान, वहाँ से निकले मेरे, वो चुप ना, दांत दिखात कैमरा में। मंत्र घलक पढ़ा नहीं दे। चलो, चल, हाँ। जोरदार ताली बजाए देखो, हैं? हाँ, चल, डार दे बेटा, हाँ, लइका के में। हाँ, बजाओ, बजाओ, बजाओ। हाँ, हाँ। एकरो पाँव पर लेन बेटा। या। हमर में नहीं चले, हमर गोड़ में नहीं चले। हमर गोड़ में नहीं चले। चलथे अभी। ते हमर घर आता। ना, नहीं। अभी लड़की पक्ष में शादी का नवा नियमावली निकले, तोला कतका क्रमांक में कभी देखा दूं। चल, ठीक। चल, पाँव पर चल। अरे बेटा, वो घुस जा जी। अभी नवा हे जी, ये साल लॉन्च होए हो नियम हे। अबे! कोन अपन बाई पाँव पर देबे? ते ह तो कहा था, नहीं परो कहा था, जिद करा था। अरे, मैं तोला कुआं में कूदेल कहूं, कूद देबे? मैं हा काबर कूदूं? ई तो समझना हे, तोर ज्ञान हे कि ये परखत रहे बेटा। देख बेटा, तोर ज्ञान हे। महाराज के पाँव पर चल। हाँ, महाराज के पाँव पर। महाराज के पाँव पर। हाँ, खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नदिया म कूदो, बांधा म कूदो, जतमई घाट में कूदो, पतोरा डैम में कूदो, गौधक में कूदो, हीराकुंड में कूदो, अउ गंगरेल में कूद के पटपट ले मर जाओ। तो नहीं, तो मरे बर आथे। जब डोकरा होही त नहीं मरही जी। हाँ, अपन, हाँ। अउ काय चलथे जी तुम्हारे? साकोचार। साकोचार का? अच्छा, साकोचार वाला हे का? हमरे असन। हाँ, सात वचन होथे, छह ठन मार गोली। कैसे? समय नहीं है अभी मोर का बता। वो बिना देखो, एके वचन ला समझना हे दई, हाँ, हैं? हाँ। लड़की ध्यान देंगे, लड़का ध्यान देंगे। जे बिहाव हो तहु मन सुनो, जे बिहाव नहीं हो तहु मन सुनो। हाँ। हाँ। लड़की ध्यान देंगे, लड़का ध्यान देंगे। देख, लड़का पक्ष, देख बाबू, ते मोबाइल लेबे ना, त ये बैलेंस डलवाही। अउ ये बैलेंस डलवाही ना, त शादी के बाद दुनो डौकी डौका ल बात करना हे। अउ तोला समझा देथों, शादी के बाद दूसर के डौकी सन बात नहीं करना हे। समझ गे? इही मोबाइल घर घर रिश्ता ला, परिवार ला, नाता ला, सब ला तोड़वाथे। कहीं भी चीज अच्छा के लिए बनथे, ओकर दुरुपयोग नहीं करना हे। सातवां वचन समाप्त। एक घांव महाराज के पाँव परो। जाओ, पूरा क्रिकेट टीम बन जाए एक साल में। एक घांव पर न रे, अउ पर न बे, अउ पर न रे। देख बेटा, पाँव के माथा नहीं खाए। ते ह कैसे घेरी बेरी परवाथे? जी, एला ट्रेनिंग सिखा। नवा नवा शादी होबे ना, काकरो घर के दमांद बनबे नी, अब्बड़ पाँव परे लागथे। ए दे, 8-10 दिन होई, तहन टूरी के, "चल ना, हमर पापा घर देखे ल जाबो, देखे ल जाबो, देखे ल जाबो," अइसे कहे। अने टूरा ह त गाँव के मन ल नी जाने, जामनी भर के ल जानही। नी जाने। इहाँ के टूरी गे रही ते जानही, एदे ल चाचा कबे, एदे ल बड़े चाचा कबे, एदे ल जीजा कबे, एदे ल नाना कबे, एदे ल दादा कबे, ओ ना खोल में बइठे रही, तिकरो मन के पाँव परत जाए ला। साले जतका ससुरारी में कुकरी नी खाबे, ततका नवा नवा शादी होबे नी, पाँव परे ला। नहीं तो क्या? उपाय कथा। अउ ही साथ साथ नीरज साहू रवेली वाला की तरफ से 10 रुपये पुरस्कार मिले हमर रंगधर परिवार की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। ओकर फरमाइश हे, फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो, फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। Hello, hello, hello. मने भर के मजा ले दे रानी, पलंग चाहे खटिया मा वो। मने भर के मजा ले दे रानी, पलंग चाहे खटिया मा वो। फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। तो संगवारी हो, एतरी ही हमर हास्य प्रहसन चीज के घमंड, जेला आप मन ला देखे बर मिलिस, सुने बर मिलिस अउ समझे बर मिलिस। तो एतरी ही हमर हास्य प्रहसन चीज के घमंड। अउ संगवारी हो, आप मन ला कुछ गीत संगीत को ले सकथन। बोलो दुर्गा मैया की जय। अउ समस्त ग्रामवासी अउ ए कार्यक्रम के आयोजक साहू परिवार के भैया मन ल हृदय से धन्यवाद हे। ये हमर छोटे छोटे लइका ला अतका बड़ मंच प्रदान करे, एकर लिए रंगधर परिवार आपके हृदय से धन्यवाद करत हे। तो आओ संगवारी हो, आप मन ला गीत संगीत की ओर ले चले। गुड्डू के नानी आहे, लइका नचाए बर जी, पलना झुलाए बर, मन में मतंग होई जा। हो, वो छोटे लइका ल धर के आओ। अउ का कथे जानथस? दिगी दिगा हो, दिगा दिगा दिगा, लइका ल नचाबो वो जम्मो माई पीला। दिगा दिगा हो, दिगा दिगा दिगा, लइका ल नचाबो वो जम्मो माई पीला। दिगा दिगा हो, दिगा दिगा दिगा, लइका ल नचाबो वो जम्मो माई पीला। गुड्डू के बुआ आहे, गाजर आंजाए बर जी, झुलना झुलाए बर। गुड्डू के बुआ आहे, गाजर लगाए बर जी, पाउडर लगाए। अउ मन में मतंग होई जाए, मन में मतंग होई जाए। ये मोर भैया बुआ वो काजर लगा, ये मोर दीदी बुआ पाउडर। का कथे संगवारी? का का जानथस? अरे छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया। अच्छा। मुख मुरली बजा, मुख बंसी बजा, छोटे से श्याम कन्हैया। होली है। श्याम कन्हैया हो, प्यारे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, प्यारे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे मोटे रुखवा कदम के, छोटे मोटे रुखवा कदम के, पिया ला हंसाए डार, पिया ला हंसाए डार। अब में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। काली लहर, यमुना लहर, छोटे से श्याम कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ए, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं कर डारे सारा रंग मा। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं रंग डारे मला सारा गो। ओ तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं कर डारे मला सारा गो। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं रंग डारे मला सारा गो। तैं कर डारे मला सारा गो, तैं कर डारे मला सारा गो। तैं कर डारे मला सारा गो, तैं कर डारे मला सारा गो। तैं कर डारे मला सारा गो, तैं कर डारे मला सारा गो। तैं कर डारे मला सारा गो, तैं कर डारे मला सारा गो। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं कर डारे मला सारा गो। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं कर डारे मला सारा गो। तोर पिरितिया के सतरंगी रंग मा, तैं रंग डारे मला सारा गो। तैं कर डारे मला सारा गो। तैं रंग डारे मला सारा गो। तैं रंग डारे मला सारा गो। होरी है। बोलिए दुर्गा मैया की जय। गांव के समस्त देवी देवताओं की जय। अब सुबह सुबह आप मन के समक्ष दुर्गा वंदना आप मन के समक्ष। चले आबे भवानी अंगना मा मोर, आवो रूपनाथ यादव के स्वर में एवं साथी। बोलो शेरवाली मैया की जय। नव दुर्गा माता आजा, नव रूप धर के वो। हे शारद मैया आजा, कई रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन। जय हो। दुर्गा माता आजा नव रूप धर के वो, हे विद्या माता आजा कई रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। नव दुर्गा माता आजा नव रूप धर के वो, हे विद्या माता आजा कई रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। जय हो। एक रूप तोर शारद माई, मैहर मा विराजे वो। मैहर मा विराजे। एक रूप तोर शारद माई, मैहर मा विराजे वो। मैहर मा विराजे। एक रूप तोर सर्वमंगला हे, कोरबा मा विराजे वो। कोरबा मा विराजे। एक रूप तोर सर्वमंगला हे, कोरबा मा विराजे वो। कोरबा मा विराजे। मैं बरतेंव तोर मंदिर मा दिया जोत बर के वो। मैं बरतेंव तोर मंदिर मा दिया जोत बर के माँ। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। मैं बालक अज्ञानी वो दाई, धरम के रद्दा बता दे वो। धरम के रद्दा बता दे। धरम के रद्दा बता दे। मैं बालक अज्ञानी वो माता, धरम के रद्दा बता दे वो। धरम के रद्दा बता दे वो, धरम के रद्दा बता दे। तोरे दर्शन बर आए हों दाई, बालक मोरे बना दे वो। बिगड़ी मोरे बना दे, बिगड़ी मोरो बना दे। तोर दर्शन बर आए हों दाई, बिगड़ी मोरो बना दे वो। बिगड़ी मोरो बना दे वो, बिगड़ी मोरो बना दे। नव दुर्गा माता आजा, नव रूप धर के वो। हे विद्या माता आजा, कई रूप धर के। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। नव दुर्गा माता आजा, नव रूप धर के वो। हे विद्या माता आजा, कई रूप धर के। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे वो दाई भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे। दुर्गा माता आजा, नव रूप धर के। हे विद्या माता आजा, कई रूप धर के माँ। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे वो दाई भुवन मा। बोल दुर्गा मैया की जय। आओ, अंतिम गीत। दीवाना रहिथों गोरी तोरे नाम से। आओ, आओ, ये गीत आप मन के समक्ष। दीवाना रहिथों गोरी तोरे नाम से, तोर मया बिन जिनगी का काम से। आ जाबे मंदिर तीर वो गोरी सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो गोरी सांझ के। मोरो दिल हा धड़के तोरे नाम से, डर लागे तोर माया बदनाम से। अच्छा। कइसे आवों रे पगला सब जान के, कइसे आवों रे पगला सब जान के। नहीं मिलबे त तैं हा गोरी, तोर बिन मैं मर जाहूं। नहीं पतियावस मोला त बइहा, कइसे मैं समझाहूं। किरिया खा के कहत गोरी, तोर संग बिहा रचाहूं। यही बता ना हमर मया ले सपली कइसे लुकाहूं। कसम खा के कहत हूं ईमान से, तोला भगवान ले। आ जाबे मंदिर तीर वो तैं हा शाम के। आ जाबे मोरे पगला सब जान के। जिए मरे के पगला मैं हा तोर संग किरिया खाहूं। मांग में लाली सजा के तोला ले जाऊं। तोर नाम के पगला मैं हा मेहंदी रचाहूं। हमर प्रीत के दिया ला मंदिर मंदिर जलाऊं। कर ले तहूं भरोसा मोर जुबान के। अच्छा। रखहूं तोला मया के बंधन म बांध के। आ जाहूं मंदिर तीर जी मैं हा सांझ के। आ जाहूं मंदिर तीर जी मैं हा सांझ के। दीवाना रहिथों गोरी तोर नाम से, तोर मया बिन जिनगी का काम से। आ जाबे मंदिर तीर वो गोरी सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो गोरी सांझ जाबे मंदिर तीर वो, गोरी सांझ के। बोली दुर्गा मैया की जय, गांव के समस्त देवी देवताओं की जय। अउ आयोजक समिति भैया की तरफ से, है ना, एक पंथी गीत, ओकर बाद ये मंच से विदा। अब आप मन के समक्ष ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहेगा, अमर रहेगा। अब रूपनाथ यादव के स्वर में एक बार फिर से आप मन के समक्ष ये गीत, पंथी गीत। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। जय हो। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावंव तोरे नाम के, ए तोरे नाम के सतगुरु दिया जलावंव तोरे नाम के। मोरे अंगना म गड़ायो जइसे खाम, मोरे अंगना म गड़ायो जइसे खाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरे अंगना म जइसे खाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। ये बाबा तोरे निशानी अमर रहे ना। ये बाबा तोरे निशानी अमर रहे ना, अमर रहे ना। मोरे अंगना म गड़ायो जइसे खाम, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। जय हो। सुरई न गैया के गोबर मंगायो, गोबर मंगायो। एक फुट धरिया गदा सुघर लिपायो, सुघर लिपायो। सुघर लिपायो बाबा, सुघर लिपायो गा, सुघर लिपायो। ए बाबा तोर जुबानी हे अमर रहे ना। ये बाबा तोर जुबानी हे अमर रहे ना, अमर रहे ना। मोरे अंगना म गड़ायो जइसे खाम, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरे अंगना म गड़ायो जइसे खाम, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो जैतखाम में। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। दिया जलावो तोरे नाम के, झंडा जलावो जैतखाम में। दिया जलावो तोरे नाम के, झंडा जलावो जैतखाम में। झंडा चढ़ावो जैतखाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। तोरे नाम के गुरु बाबा दिया जलावो तोरे नाम के। दिया जलावो तोरे नाम के। दिया जलावो तोरे नाम के। दिया जलावो तोरे नाम। भागीदार बाबा की जय हो। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। नारद की वीणा से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। सूरज की किरणों से निकले भज प्यारे तू राजा राम। गंगा की लहरों से निकले रघुपति राघव राजा राम। ब्रह्मा चले हैं अपना धाम, सारद चले हैं अपना धाम। ब्रह्मा चले हैं अपना धाम, सारद चले हैं अपना धाम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। बोलो सरस्वती मैया की जय हो, बोलो निरई माता की जय हो, गांव समस्त देवी देवताओं की जय हो, बोलो गांव शीतला मैया की जय हो, समस्त गांव के देवी देवताओं की जय हो।